कतका बेरा घर में आथस? अरे पंचायत तनी गे रहेंव वो, कोई नहीं, तहाँ सुत गे रहेंव। ओहो, दिन भर सुतत हस, रात भर सुतत हस, तब भी से तोर नींद ह पूरा नहीं होता कुंभकर्ण, हैं? फिर का हो गे? खाली सुते चुस रहे तोला, घर द्वार के चिंता फिकर भी कर ले करते हो। घर में त नौकर लगाए हंव वो। त कहाँ हे नौकर हा? कैसे हो गे? ये दे या, मोर काम बुता में एकन मोर मदद करही दे कहिके एक झन नौकर लगवाए रहेंव, हैं? ओकरो रोज के नखरा, हर महीना के महीना पैसा तो ले बर जानथे, हैं? ढंग से तो एक दिन काम बुता ल करतिस। पूरा पंचायत भर के सरपंचिन के हाथ लागे, सरी काम बुता ल मैं हा करत हंव एक तो मैं हा करंव वो। नौकर हा पैसा ल लेगी, काम बुता ल मैं हा करहूं, मोला ओकरे से बिहाव करे हस तेहा। जब देखो तब खाली कामे से बुता बर तियार रथो तुमन। फिर आ ले ले, नौकर लान धर, ओकर मजा मैं बताहूं। ऐसे कर, थक थुका के आए हे, पंचायत तनी चाय वाय पिला, ठीक हे? ए भगवान, सरी बर्तन मन गंदा परे हे जी, तोला कामे चाय बना के दों मैं हा? अरे ला ना वो, तोर हाथ के पीथों ना मोंगरा, त मोला बने लागथे। सही में? ले लानत हंव गा। और हाँ, एतवारी पटेल भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हे और हमारे बड़े भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हे। हमारे रंगधार परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ओती पंचायत तनी जाबे, ओती किटिर काटर, घर में आबे, एकर सुने लाग। का कहेस? एक दिन घर के काम बुता ला करतेस ना तो तोर सब सरपंचगिरी निकल जातिस, समझ गे? फिर का हो गे रे? धर लोटा म पी ले। अउ कुछु नहीं मिलिस तोला वो? ए भगवान, सरी बर्तन मन गंदा परे हे जी, त कैसे नहीं समझस मोर बात ला? का करबो? अपन नाटक दई, डौका मन के दई। बाई मन के नखरा हे। जतका सेवा करबे, ओतका ज्यादा नखरा होथे मन के, अउ झेलत रहो। ये दई कते लोटा हरे गा? हाँ। एमे तो मैं बाहिर जाथों दई। अउ इसमें चाय बनाही ना? मस्त लागिस होही ना? पचर रहा, काला मस्त लागे। तोला कहीं नहीं लागे हे, ये चाय ला पियत पियत तोर सरी उमर हा बीत गे। आज तोला मोर चाय पानी हा नहीं सुहात हे। अरे नहीं सुहात तेला नहीं सुहात कहूँ मोंगरा। अभी काला सुहाही या मोर हाथ के चाय हा? शुरू शुरू बिहाव करके लाय रहिस ना, तो मोर हाथ के चाय ला चाट के पिए। आज तोला मोर चाय हा नहीं सुहात हे, चंदवा भालू। हैं? का हो गे रे? अउ जतका चाय बना के देथों, ओतना नखरा करत हस तेहा। अगर तोला मोर हाथ के चाय नहीं पीना हे ना, तो जा ते खुद बना के पी लेबे। फेर रिसा गे देखे। काबर नहीं रिसाहूं, बता तो। बाई मन के नखरा। एक तो एक सरवा मइसे घर के सरी काम बुता ला मैं एके झन करत रहूं, अउ तोर नखरा अलग से अउ सुनत रहूं मैं हो। जा ते खुद बना के पी लेबे चाय इसने। जानथस ना मोंगरा, चल तोला मैं ना राजिम मेला लेगहूं, राजिम मेला। मैं नहीं जाऊं तोर संग घूमे उमे बर, हैं? वहां जाके घलो मोला दो शब्द अउ सुनात रहिबे। तो जा ही कर ले, मैं नहीं गोठियाऊं तोर संग। रिसा गे देखे। रोज रोज इसने करत रहथस तें, मैं नहीं गोठियाऊं तोर संग, बस बहुत हो गे। जानथस ना रे, कितना मया करथों तोर संग। सब जानथों, सब नाटक हे। अउ जानथस ना, हाँ, का तोर बेनी म कितना फिदरथों रे मैं, हाँ। अच्छा, मतलब ते मोला भुलियारे के कोशिश करत हस? जा ही कर लेती हूँ। अरे सती का कथों जानथस मोंगरा? काय कहथस? बेनी म गांथ ले मोर मया ला। का? अरझे रइहंव वो, तोर ले अरझे रइहंव या। चुप। अब तो मान जा बाई। बेनी म गांथ ले मोर मया ला, अरझे रइहंव वो, तोके अरझे रइहंव या। बेनी म गांथ ले मोर मया ला, अरझे रइहंव वो, तोले अरझे रइहंव या। इही बहाना तोले संगी चपके रइहंव या, तोले बन के रइहंव ना। बेनी म गांथ लो तोर मया ला, अरझे रहिबे जी, तैं हा अरझे रहिबे जी। बेनी म गांथ लो तोर मया ला, अरझे रहिबे जी, तैं हा अरझे रहिबे जी। बिंदिया बन जाहूं तोर माथा के रानी, बन जाहूं होठ के लाली। झूलत रइहंव मैं, बाजत रइहंव, बन के तोर कान के बाली। हाँ रे, बिंदिया बन जाहूं तोर माथा के रानी, बन जाहूं होठ के लाली। झूलत रइहंव मैं, बाजत रइहंव, बन के तोर कान के बाली। मन बन के रइहँव। हाँ, तैं हा अरझे रहिबे जी। चपके रइहँव। हाँ, तैं हा अरझे रहिबे जी। अब खुश? खुश हो गए, लेकिन अतना बेर हो गे, लइका मन कइसे नइ आए हे पढ़ लिख के? लइका मन हा कतका बेरा के कॉलेज से पढ़ के आ गे। ओहो, ओमन ला बलाते का, ओकर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे तेला पूछों, ठीक हे? हाँ। जल्दी बला। ये नोनी मन ला एक ठन मोबाइल ला का लेके दे देंव यार, दिन भर इंस्टाग्राम में वीडियो बनात हे। आओ रे टूरी हो, आज तुँहर मन के मोबाइल ला नइ फोरहूँ ना, तो मोरो नाम मोंगरा साहू नइ होय देहूँ। खुशबू, इशिका, जल्दी आओ रे, तोर पापा खिसिया गे। हाँ, इही साथ साथ राधा रावण विश्वकर्मा की तरफ से 10 रुपये के सप्रेम भेंट होय हमर रंगधारा परिवार की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। आज निकले हे टूरी संवर के, लाए सजा के। आज निकले हे टूरी संवर के, लाए सजा के। मारे तिरछी कटारी नजर मारे, लाए सजा के। मारे तिरछी कटारी नजर मारे, लाए सजा के। अरे जाने काकर मुड़ म गाज गिरही। गिरही भैया गिरही। अरे जाने काकर मुड़ म गाज गिरही, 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 नइ जाने कोनो उबर के। आए टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नइ लागे। टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नइ लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, एला लाज नइ लागे। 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 ले ना, अतना टाइम हो गिस, अभी मोर पीछू पीछू आत रहिस खुशबू, फेर कहाँ चल दिस? अतना भीड़ में कहाँ खोजों? समझ नइ आत हे। चल कोई ल पूछथों। तुमन देखे हो का नोनी खुशबू ला? बताओ ना, कइसे हाँसथो? कहाँ हे? पीछे साइड। चल मैं बुलात हँव, हाँ। खुशबू, खुशबू। अई दीदी, का हो गे? काबर चिल्लात हस? अउ सुनत हस दीदी? हाँ। मैं तो ना मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। अच्छा। लेकिन ते बता, ते अतना सज धज के कहाँ जात हस? मैं? हाँ? घूमे चल जाबे। घूमे जात हस दीदी? हाँ, चल। अउ महूँ ल लेगबे? हाँ। वाह, अभी तो माँ ह बुलात हे कि मोला बुलाए बर आहस, अभी घुमाए बर लेगहूँ कहत हस, माँ कर मोला गारी खवाबे। अच्छा, माँ गारी दिही ना? हाँ। तो चल घर चलथन, शाम के जाबो घूमे ला। हाँ, ले ठीक हे। चल ठीक हे, हाँ। चल। चल टूरी, चल टूरी, टिकरी बीने बर। चल टूरी, चल टूरी, टिकरी बीने बर। चल टूरी, चल टूरी, टिकरी बीने बर। टिकरी के पेड़ ला चिन्हा के देखा, अइसे धीरे धीरे पल्ला बढ़ा के देखा। चल चल बिटिया रे टूरी, राधे राधे खिचड़ी ला खा के जा। चल चल बिटिया रे टूरी, राधे राधे खिचड़ी ला खा के जा। चल टूरा, चल टूरा, मउहा बीने ला बर। चल टूरा, चल टूरा, मउहा बीने ला बर। मउहा के पेड़ ला चिन्हा देबे का, अइसे धीरे धीरे मन ला मिला लेबे का। चल चल पिरतिया मेरे टूरा, रांधे रहों खिचड़ी ला खा के जा। चल चल पिरतिया मेरे टूरा, रांधे रहों खिचड़ी ला खा के जा। चल चल पिरतिया रे टूरी, रांधे रांधे खिचड़ी ला खा के जा। चल चल पिरतिया रे टूरी, रांधे रांधे खिचड़ी ला खा के जा। का होगे, काबर मारत हस? का होगे, घर आ गेन? चल। घर आ गेन दीदी। त कइसे? हेलो मॉम। ए गा। लइका मन आगे का, फेर का होगे तोला वो? ये हमर खुशबू ह 22 साल के होगे हे। हाँ। अउ अभी तक ले मोला माम्पी हो कहात हे दाई। देखते देखत नीचे टढ़ी हो जात। ओतकीच बात बर में अड़ही, अनपढ़, जाहिल, गंवार औरत, दुनिया भर के सुनना पड़थे दाई ना। अरे मोर लइका कहाँ जाथे वो? कॉलेज पढ़े ल जाथे, कॉलेज। जानत हों जी, कॉलेज जाथे तेला ही। फेर अभी तक ले माम्पी हो कहात हे, सुनही ते मन सरी हाँसही मोला। अरे अंग्रेजी में माँ मन ला मॉम बोलथे, समझ गे? अंग्रेजी में माँ कहिस? हाँ, हाँ। छी दाई, मोर समझ में नइ आथे त। तोला काला समझ, कहाँ हे इशिका, खुशबू एती आ तो। हाँ, पापा। हाँ, हाँ। पाँव परत हों पापा। खुशी रहो बेटी हो, खुशी रहो रे। तुमन ला देख के तुम्हें जिया, तोर माँ तो रात दिन के टीट काटा रहे। त का हो, मैं हा तो तोर मुड़ी में बइठ के तोर चुंदी ला उखानत हों, है ना? जब देखो तब मोरे बारे में गोठियात रहिथस। मैं तो नइ सुहावंव त बता दे, हमन चल देबो हमर मइके दे, नइ रहंव तोर घर में। रोज रोज इसने सुनात रहिथस। इसने रिसा जाथे तोर माँ, एती आ तो। काय तोर पापा? माँ ल काबर अंग्रेजी में बोल दे बस वो? ओहो पापा, तहूँ हा, अब ओतना बड़ कॉलेज में पढ़ाई करथों त मोर सब टीचर मन इंग्लिश में बात करथे, हाँ। मोर सहेली मन भी इंग्लिश में बात करथे, ओहो। त मैं भी बात कर देंव, मैं माँ ला बोलेंव, "हेलो माँ, जय मोती के।" त मैं मोर का गलती पापा? ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस हमन छत्तीसगढ़ के आदमी हन, ठीक है? घर में आथस ना, छत्तीसगढ़ी भाषा बोले कर रे, तोर अंग्रेजी ल तोर कॉलेज में रहन दे कर, ठीक है? हाँ, ठीक है पापा। एक दिन के बात बतात हंव तिया, तोर माँ मत सुने। जब तोर माँ ला मांगे ल गे रहेंव ना, हाँ, तोर दादा जिंदा रहिस हे, तोर माँ पानी पकड़ के आइस, ओतकी बेर रिजेक्ट, नी मांगों कहा। कैसे ठगा त देखा तो है, ए ह मोला नी मांगों कहिया, ए ह मोला सगा दे के भागे रहिस बहिनी, तो मैं ह एला पसंद नी करत हंव। कहाँ मैं अतका सुंदर ब्यूटीफुल अउ कहाँ ये लोद लोद भैंसा। लइका मन रथे तब तो चुपचाप रहे। एक तो चिरहा बनियाइन अउ बने जान चड्डा ल पहिन के सगा दे के भागे रहा दई है। एला लाज घलो नी लागे तो है। फिर का करों या, मैं नी जाओं केहेंव ना तो हमर माँ मोला का किहिस जानथो? ये दे बेटी, पहली बार घर में सगा हे, ते चल दे किहिस तो मैं आ गेंव दई। फिर का देखथों एकर घर के हालत ला, एक तरफ पैरा छवारा हे, दूसरा तरफ झिल्ली। वैसे हालत में रहिन इमन हा, जब से घर में मोर कदम हा परे हे दई, अतका सुघर घर कुरिया ल बनाए हन, तो ते मोरे लइका मन करा मोरे बेइज्जती करबे बन भैंसा। समझा रे तोर माँ ल, कुछ भी बोलत रह, समझाओ। कैसे कथस माँ, रोज रोज झगड़ा, रात दिन किरिट गटर। हाँ। तोरे सेती घर के माहौल हा बिगड़त हे, तेकरे सेती पापा ज्यादा घर में नहीं रहय। नहीं रहय। वाह रे पापा की परी। ते मोला ये बता, तोर कॉलेज की छुट्टी 3 बजे हो जाथे, हैं? त सोच भाई, घर आ जाते दई, 5-6 बजे तक ले कहाँ मरे रहथस? पापा! अरे नहीं मारे, वो लइका बड़े बड़े हो गए, जानत हस, बर बिहाव करे के लिए, तोला समझ नहीं आय मोंगरा, के घांव समझाओं तेला। त चुप चंदुआ। मोर तो चले चले। इसने डरा के रखना चाहिए अपन के डौका मन ला। कुछ सीखा मोंगरा साहू से काम ही। अउ जेला ज्यादा सीखना ही, मोर इंस्टाग्राम आईडी मोंगरा साहू 55 में फॉलो करो ना यार। ए माँ, हाँ। सुन ना माँ, मोर कॉलेज के छुट्टी तो 3 बजे हो गे रहिस हे, हाँ, हाँ। लेकिन ना मैं अपन सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। कहाँ गे रहिस हे? मड़ई घूमे बर गे रहेन। अच्छा। अउ जानत हस माँ, घूमे ल गे रहेन ना, ओती अब्बड़ अकन कहीं कुछु खाए हन। का खाए हन? बताओ। बता तो। एग रोल, हाँ। चिकन चिल्ली, हाँ। पानी पूरी, हाँ। सेव पूरी, हाँ। रसगुल्ला, हाँ। चमचम, अंडा। का? अंडा। मोर करम फूट गे। अंडा ल झन खाबे टूरी। काबर? गैस हो जाथे बेटी। गैस हो जाथे? त हम तोर पापा सही फूल देबे अउ रात भर पादत रहबे ढाम ढाम करके। काबर बता टूरी, मोर बर पानी लगा। मैं का जानूं गा? एक कनी सुते नहीं सको या, मस्त नींद परे रहिथे तहन पूं करके छोड़ो, हई। हम झचक के उठ जाथन दई, हमर घर में कहाँ का ट्रेन खुसर गे दई, 4 बजे हॉर्न बाजत कहिके हे, कहाँ का ट्रेन खुसरी, घर में तो रेडियो हा बाजत हे। पदरू नहीं तो। ओकरे सेती मैं नहीं रहूं घर में, जात पंचायत तनी, ठीक है, तोर माँ ख्याल रखो, ठीक है? दिन रात पंचायत को जरा डौकी राखी सोई होता हम। इसने भरम हो तो काबू में रहथे डौका मन। कैसे कहत रहे गुड्डी? कुछ नहीं कहत रहे बुड्ढा। भुलवारे बर तो बने जानथस। मया प्रीत ला जानस नहीं। ले बताई दारो। ये दे जी पंचायत ले आत आत ना। हाँ। मोर ब्लाउज ला लान देबे टेलर करा ले सिलाए बर दे हों दे। देख ना रोज के एक ठन ला पहिनो तो। तो मैं लाऊं, मोला ला दे बकत। ते नहीं लानस? हाँ। तो ब्लाउज लाने बर एको झन सेटिंग खोजो। लइका मन दो दो झन हे, ओमन ला कथे तो पंचायत जाए के बेर में छती थवा। कैसे गोठियाथे हो? कहीं भी चीज की जरूरत रही दई तो अपन के घर के घर वाला नहीं कहूँ तो दूसरा के डौका ल कहूँ का? ले चुपे चाप रा मोंगरा, ओकरे सेती कथे ना, नारी सन देवता हरी तिहर हमर घर के। नारी मन नहीं सोहा तो जा घूमत रहबे छक्का मन संग। पहिन लेबे नाटी ला तहूँ मांगत रहबे। अब घर में हमन दू झन बेटी हवन त हमन ला नहीं कथे। हाँ। हमन लान देतेन तोर ब्लाउज ला, लेकिन नहीं, तोला तो पापाच के प्राण लेना हे। हाँ, बने कहथस वो। एकर झेटुल मसक दो का धर नहीं। देख ना पापा। मत लागे कर वो। तोला तोर मोबाइल से फुर्सत मिली त तो घर के काम बुता ल करबे ते, हाँ। आज के बाद तो रिचार्ज करवाना बंद, मतलब बंद। मत करवाना, ते नहीं करवाबे त पापा करवा लिही। हाँ। तोर पापा के पैसा मोर तिजोरी में रथे बेटी। भाई गे रे, जात हूँ, तोर माँ ल मत बोल, ठीक है? हाँ पापा। चुपचाप रहो, टाटा बाय बाय, चलत हूँ। पापा। का हो गया वो? मोर बर खउवा लानबे। तोर बर तो लाहूँ, जरूर लाहूँ, ठीक है? अउ ए जी। फिर का खंगे रे कर? मोर बर पौवा। तो कब ले शुरू कर डारे रे? एक पाव जलेबी का तो भैरा। कर तो आनी मानी क्या? ठीक है, जल्दी ला। मोर बर गुपचुप। चुप, चुप रह ना, तोर माँ ह सुनही तहन जाना। का तुमन उल्टा सीधा विदेशी चीज ला खाथो नोनी है? खाए के मत के जानबे। नहीं तो कहीं हमर भारत देश में खाए पीए के कमी है वो? तो कैसे? हमर जमाना में दई, एक ठन सुबह कुन जुआर के लाडू ल खा देबे, दिन भर उपास, ना भूख लगे ना प्यास। अभी के मन ये दे अतकी बड़े गुपचुप, आ मुंह ला फारत रथे। हाँ, मत खाबे नोनी, पेट पिराथे रे। खात रहबे पुड़ुक पुड़ुक, हागत रहबे चुरुक चुरुक। ये ये दई, मैं भुला गेंव रे। काला? तोर पापा ना चाय बना किहिस हे पंचायत ले आके, ओकर चक्कर में मैं गैस ला बंद करे बर भुला गेंव दई, मैं सब्जी चढ़ा डारेंव मैं। काय सब्जी मा? मटर पनीर बनात हंव। त मैं कइसे करों? जा बेटी, गैस ला बंद कर देबे। मैं नइ जावंव खुशबू के नान घर में त। मोर लाडली दुलौरिन बेटी ला अइसने काम बुता नइ करावंव दई। मोर खुशबू ल मस्त पढ़ाहूं लिखाहूं, मास्टरिन बनाहूं, कलेक्टरिन बनाहूं, चोरनी नहीं दई। चोरनी? डॉक्टरिन बनाहूं यार। अउ तोला सूजी लगाहूं। अउ मैं माँ? तोला ये साल सगा देखे बर आथे नोनी, तोर बिहाव कर दूहूं वो। मैं नइ करों माँ, मैं नइ जानी। दे दे बधाई, जवान लड़की नइ राखन। मैं नइ करों ना माँ। मैं तोर बिहाव ला करूं, मोला एक ठो जिम्मेदारी से मुक्ति मिल जाही गो। ठीक है माँ। हाँ। ए माँ, जानत हस माँ, दीदी ला ओ दिन एक झन लड़का देखे बर आय रिहिस ना। हाँ, हाँ। ओ जीजा मस्त हाबे। त ते कतका बेरा ल देख डारे सही? मैं तुरंत ही कुरिया ल चुपचाप लुका के देखे हंव। ओहो, पढ़ाई लिखाई में तोर ध्यान ह नहीं हे, दूसर दूसर के डौका ल देखथस टूरी। मैं जीजा हरे माँ, जीजा ला नहीं देखों। हाँ, ले ठीक हे। अउ सुनत हस माँ, हाँ। जीजा ह ना, हाँ। दीदी ला 500 दिस हे, ओला मोला देबे। ए दई। देबे, मारे डरी मजा बीच के। ए भगवान, ए बिचारी ला सगा मन ह पइसा धरा के गे, तेकरो बर नियत ल गड़ाहे हे। तोर पइसा ल मांगत हे, दे दूं रे। नइ देबे, मोर डौकी गाप दे रे हे। काबर नइ देबे, काबर नइ देबे? अब मैं ह मड़ई ले सरी कहीं कुछु खाए के लाने रहेंव, तेला कइसे अकेला खा लेस, खबड़ी नहीं तो। ते मोर संग झगड़ा लागबे, अब रुक, मैं मारहूं तोला। आर बदली तेरी तो। दिन भर रात भर कुकुर बिलाई मन सन झगड़ा करत रथे। जब तक घर में हो प्यार से रही करो नोनी, अपन अपन ससुराल चल दो तनी, एक दूसरा के मुख ल देखे बर तरसहू तुमन ह। काबर तरसबोन वो? कइसे? हमन तो शादी होके एक के घर में जाबो। काकर घर या? बड़े बर जाहूं मैं, अउ छोटे बर जाही खुशबू। अब मैं काबर ठेलहा रहूं दाई, तोर ससुर संग जाहूं मैं, हाँ। जा, जा, तहन पापा ला बताहूं मैं, हाँ। मार खाहूं मैं, हाँ। हाँ, तेरे पागल, मजाक करत हंव मैं, हाँ। जा तेहा पहिली गैस ला बंद करबे, जाओ। ले ठीक हे, मैं जात हंव। हाँ, अउ ए नोनी। काए? तोर पापा ल कहूं, एको झन नौकर खोज के लानही दई। हाँ, ले ठीक हे माँ, चल हम भी मन जाबो। चल। छत्तीसगढ़िया किसान, तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन। धरती के भगवान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। दीन दुखिया के लाज रखइया तैं। दीन दुखिया के लाज रखइया, तोर सत सत नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। छत्तीसगढ़िया किसान तोला करथों नमन, धरती के भगवान तोला करथों नमन। चल, महूं एक तो गरीब आदमी अउ रस्ता म अइसे रेंगत हों, त मोला रस्ता पता नइ चलत हे कि कतका बेर 1:30 बजने वाला हे। अब मोर राजा बेटा कहे हे कि बाबूजी, आज मैं शहर ले घर आवत हों। अब कोन जानी मोर राजा बेटा कतका बेर आ जाही ना कतका बेर। अउ कोनो मोला घर में नइ देखही, तहन गुस्सा के मारे कोन जानी का न का कर डारही। अउ ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाय लागही। चल, मोर राजा बेटा आतेच होही, चल घर डहर जात हों, चल चलत हों घर डहर, चल जात हों। हे, तुम्हें प्यार करेगी नहीं, कि दिल बेकरार करेगी नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करेगी नहीं, कि दिल बेकरार करेगी नहीं। ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, ख्वाबों में छुपाया तुमको, यादों में बसाया तुमको, मिलोगे हमें भी जानम कहीं न कहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेगी नहीं, कि दिल बेकरार करेगी नहीं। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। तुम हो मेरे महका सा कमल, हम जो गाएं तुम हो गजल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितना मगरूर हुए, हम दुनिया से चूर हुए। ये बेकरारी ना अब होगा कम, अब होगा कम। सोचेंगे तुम्हें प्यार करेगी नहीं, कि दिल बेकरार करेगी नहीं। सोचेंगे तुम्हें प्यार करेगी नहीं, कि दिल बेकरार करेगी नहीं। हे, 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 ला, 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 हे, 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 आ, हा, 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 ला, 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 आ, हा, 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 हा। चल, शहर से निकले मोला बहुत समय हो गए और आज मोर बाबूजी ला पता हे कि ओकर राजा बेटा आने वाला है। जब मोर बाबूजी ला पता चल जाथे ना कि ओकर राजा बेटा आने वाला है, तो जेकर बैठे बैठे इंतजार करथे, ओकर ले एक पल भी नहीं अटे। एकर से अच्छा अपन बाबूजी ला ज्यादा इंतजार न करा के जल्दी घर चलथों और घर जाके अपन बाबूजी ला आवाज लगाथों, बाबूजी, ए बाबूजी। चल, लगथे मोर राजा बेटा आगे तइसे लागथे। चल, बाहर में निकल के देखथों। अरे राजा बेटा तैं? बाबूजी। राजा। बाबूजी। राजा! कइसे करथस रे? सियान सियान आदमी तैं घानी मुनी कस किंजार डारथस। अउ कोनो तोर हाथ ले छूट गेंव नहीं, त राम नाम सत्य हो जाही मोर इही करा। ए बाबूजी, तैं कइसे बात करथस? एक तो मैं शहर से घर आहूँ, तैं अभी मरे के बात करथस। सुनथस बाबूजी, अभी तो तोर उमर बहुत लंबा है, अभी तो तैं 100 साल जीबे। और पता है, अभी तो तोला अपन कंधा म बिठा के चारों धाम घुमाहूँ बाबूजी। ए राजा, तैं मोला अपन कंधा म बैठार के ए चारों धाम घुमाहूँ कथस रे। हाँ। संसार में कोई अइसे लइका होही राजा, तेन ह तोर टाइप के सोचथे बेटा, अउ तैं कथस कि अपन कंधा म बैठार के मोला चारों धाम घुमाहूँ कथस रे। बाबूजी, का मैं एक छोटे से बात बोले हूँ त तोला रटत भुला गे? हव। तैं का सोचे रहेस कि तोर राजा बेटा शहर म पढ़ाई करथे, एकर मतलब ये नहीं कि जितना भी आदर, व्यवहार, संस्कृति, सभ्यता, सिखास, सब ला भुला जाही करके। बाबूजी, मैं कुछ नहीं भूले, मोला सब याद है। हाँ? काबर कि जानथस, काबर कि मैं तोर बेटा हूँ बाबूजी, काबर कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। सही बात ला कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। तोला एक ठक बात अउ पूछना चाहत हूँ बेटा। ओह बाबूजी, अब मैं शहर से घर आ गे हूँ ना, एक बात का त 10 बात पूछ सकथस। बेटा राजा, शहर में तोर पढ़ाई लिखाई बने चलत हे ना? अच्छा, मोर पढ़ाई लिखाई के बारे में बात करथस? हाँ, हाँ। बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास चलत हे। हाँ, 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 महूँ यही चाहत हूँ राजा, तैं अच्छा पढ़ लिख, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन, अउ बड़े से बड़े पद में जाके बेटा तोर नाम ला रोशन करबे रे, अउ तोर साथ साथ मोरो नाम ला रोशन करे बेटा, इही मोर सपना हे रे, इही मोर गरीब के सपना हे। बाबूजी, जेन तो सपना देखे हस ना, ये तोर सपना तोर राजा बेटा एक न एक दिन जरूर पूरा करके रही बाबूजी। काबर कि जानथस, आज के दुनिया में ना अइसे कोनो काम नामुमकिन हे जेला इंसान न कर सके। हाँ? मैं भी कड़ी मेहनत, सच्चे लगन से पढ़ाई करहूँ और कोई ना कोई पद में तो जरूर जाहूँ बाबूजी। और सुनत हस, जब कोई ना कोई पद में चल दूँ ना, ते गांव के गली में रेंगबे तो सब गांव वाला मन देख के कही, "देख, ओदे राजा के बाबूजी जाथे," करके। सही बात ला कहे रे, ए राजा। हाँ बाबूजी। ओतका दूर ले शहर ले आएस बेटा, त आए में कोई परेशानी थोड़े होइस? बाबूजी, मैं कोई छोटे बच्चा थोड़ी ना हूँ जो मोला आए में परेशान होही। हाँ? मैं तो फुल एंजॉय करत हूँ बाबूजी, एंजॉय करत। अइसे का? अउ कोई समस्या थोड़े हे? अच्छा, समस्या पूछे? हाँ, हाँ। बस एक छोटे से समस्या, बस छोटे से। ए राजा, मैं तोला नानचिक ले पाल पोस के बड़े करे हूँ रे, अउ हर समस्या ला तोर पूरा करत करत आए हूँ बेटा, लेकिन आज अचानक का समस्या होगे रे? का बात हे बेटा? मोला बता रे, मोला बता। बाबूजी, तैं तो जानत हस कि तोर राजा बेटा बचपन से ही शहर में पढ़ाई करत हे। और पता हे, जो मोर कॉलेज के परीक्षा हे ना, बहुत नजदीक में आगे, मोला अपन कॉलेज के परीक्षा फीस पटाना हे, बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस? कतका हे तोर परीक्षा फीस? मोर परीक्षा फीस पूछे बाबूजी? हाँ? मोर परीक्षा फीस हे 10,000 बाबूजी, 10,000। 10,000? मोर राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। एक तो मैं गरीब आदमी, घर में धान चाउर नहीं हे, रुपया पैसा नहीं हे, अउ एकर बर मैं कहाँ ले 10,000 रुपया लानहूँ? अउ कोनो पैसा कौड़ी नहीं हे कहूँ, तहन अपन पढ़ाई लिखाई छोड़ दिही, अउ मोर सन घर में रहे बर लग जाही। तेकर ले मोर एके झन राजा बेटा हे, एकर बर कइसनो करके 10,000 रुपया के व्यवस्था ल करहूँ, अउ मोर राजा बेटा ला शहर में पढ़ा के रहूँ। ए राजा। हाँ बाबूजी। ते पैसा बर चिंता मत कर रे। अच्छा, मतलब व्यवस्था हो जाही ना? हाँ, व्यवस्था हो जाही। पक्का? पक्का। ठीक हे बाबूजी, एक तो बहुत दिन बाद मैं अपन गांव में आहूँ ना, जब तो अपन मित्र दोस्त संगवारी से मिल लेथों। हाँ। ओकर बाद पैसा लाबे, पैसा लेके सवेरे सवेरे मैं शहर निकल जाहूँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे बाबूजी, पाँव परत हूँ बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह रे। चल, मोर राजा बेटा ला त कहि देंव कि 10,000 रुपया के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया मैं लानहूँ ते लानहूँ कहाँ ले? अउ कोन दिही मोला 10,000 रुपया? काकर कर जाँव मैं 10,000 रुपया बर? कोन ला मांगहूँ मैं 10,000? एक आध 2,000 होतिस त कोनो दुकान वाला ल मांग डारतेंव, अउ बनी भूती करके वो 2,000 रुपया ल छूट डारतेंव। ए तो 10,000 रुपया कथे, काकर कर जाँव? कोन ल मांगहूँ भगवान? कोन मोला 10,000 रुपया दिही? कइसे करँव? हाँ, ये काम करथों, जेन मालिक कर मैं पहिली काम करत रेहेंव ना, उही मालिक हा मोला 10,000 रुपया दे सकथे। अब यशवंत विश्वकर्मा कर घलो जाहूँ पैसा मांगे बर, अब उही कोनो 10,000 दे दिही त मोर लइका के भविष्य बन जाही। चल, एक काम करथों, जेन मालिक कर पहिली काम करत रेहेंव ना, उही मालिक मोला 10,000 रुपया दे सकथे। कइसे? मोर पहिली के पुराना पैसा बाँचे 5,000, ओला मांग लूहूँ, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ मांग लूहूँ, दोनों मिला के 10,000 हो जाही। अउ 10,000 हो जाही तहान मोर राजा बेटा लेके दे दूहूँ। चल, उही मालिक के घर जाथों पैसा बर। चल चलथों मालिक के घर, चल जाथों। हाँ, बलीराम पटेल भैया के ओर से 100 रुपया पुरस्कार मिले हे, हमर रंगधार परिवार के ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ, दुखू पाटिल के ओर से 10 रुपया पुरस्कार मिले हे, हमर रंगधार परिवार के ओर से बहुत बहुत धन्यवाद। चल जाथों मालिक के घर। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा कोई खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा कोई खाएगा। खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है और और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा। चल, एदे मालिक के घर तो आ गेंव। अब मालिक ह घर में हाबे धुन नइ हे, इकर चिल्ला के देखथों मालिक ला। मालिक, मालिक घर में हाबस गा? फेर कोन आय गा? दिन भर दस्तखत करइया, आराम भी करन नहीं दे आदमी मन, कोन कोन आ जाथे। या मंगलू तैं, बहुत दिन बाद। या, पाँव परत हों मालिक। जय हो भैया, जय हो। बड़ा खुशी होइस तोला देखे ते। अब हमर घर सरपंचिन घलो कहत रहिसे, काम बुता बहुत ज्यादा बढ़ गे, त मोला सुरता आ गे जी, काम बुता म लग जाते, का कहत रहे? ए मालिक, हाँ। मैं काम बुता करे बर नइ आय हों मालिक। फेर का होगे जी तोला? मालिक, हाँ, हाँ। मोर कर एक ठक बहुत बड़ समस्या आ गे हे मालिक। देख मंगलू, तोर हर बार समस्या के समाधान करे हों, लेकिन ए दारी बहुत दिन बाद आयस, का बात हे तेला बता। मालिक, हाँ, हाँ। ते तो जानत हस कि एक झन मोर राजा बेटा हे। अच्छा, अच्छा, वो बताए रहे। अब ओला मैं हा शहर में पढ़ात हों मालिक। ओहो। अब ओकर बर मोला 10,000 रुपया के जरूरत हे मालिक। अच्छा। त मैं ए सोच के आय रहेंव, जतका अपन भगवान ला नइ मानों मालिक, ओकर से बढ़ के मैं तोला मानथों मालिक, तोर पर विश्वास करके आय हों, भरोसा करके आय हों मालिक। अच्छा, अरे साफ साफ बताबे जी, का बात हे तेला? मैं अइसे कहत रहेंव मालिक, हाँ। मोर पहिली के पुराना पइसा बाँचे 5,000, ओला दे देतेस, अउ 5,000 एडवांस के रूप में अउ दे देते कहिके आय हों मालिक। ए मंगलू, आज कतका दिन बाद तोर शकल दिखाय बेटा, हैं? 5 महीना तो। 5 महीना बाद आत हस, 5,000 ला अभी भी सुरता रखे। तोर कारण मैं कितना फसल बने हों जानत हस ना? तहीं बोले रहेस, इंकर खेत ला ले ले, उंकर खेत ला ले ले। जब मैं खेत ला लेंव, काम के जरूरत पड़िस, तब मुंह लुका घर में बइठे रहे। नहीं। अउ फेर पइसा के जरूरत हे तोला, फेर मोर पास आए। तोला हर बार पइसा देंव मंगलू, लेकिन ए दारी नइ मिले। कारण, तोर कारण मोर लाख रुपया के नुकसान होय। अइसे कर, जइसे सीधा पैर आयस ना, वइसे उल्टा पैर चले जा। नइ जानत हस, मोर गुस्सा भड़क के कुछ भी कर सकहूँ, चले जा। नहीं मालिक। हाँ। मैं काम में तो आहूँ कहत रहेंव मालिक। इतना वइसने मोर अचानक तबियत खराब होगे मालिक। ए मंगलू, तबियत खराब के बहाना नइ सुन सके गोवर्धन दाऊ, चले जा, चले जा। समझ गए? नहीं मालिक। पैसा वैसा नहीं मिले। अइसे मत कर मालिक। अरे? ते पइसा नइ देबे, त मैं अउ काकर कर जाहूँ मालिक? ओह। कोन ला मांगहूँ? अब जब तक के ते पइसा नइ देबे, तब तक के मैं तोर घर ले नइ जाहूँ मालिक। ना आज ए तोर पैर ला नइ छोड़ंव मालिक। मोला पइसा दे दे मालिक। छोड़ दे। नहीं मालिक। छोड़ दे। नहीं मालिक। इतना जिद, अउ तोला मालूम नहीं का रे, करायत के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक कोई नहीं भूल पाय। ते मोर से पैसा लेबे, मोर से जुबान लड़ाबे, मोर घर से निकल जा मंगलू। आ उठ मंगलू उठ, तोला पैसा चाहिए, ओ भी गोवर्धन दाऊ से। अइसे काबर? जब कोई नौकर अइसे गिड़गिड़ाथे, मोला बहुत मजा आथे। अइसे मत कर मालिक। अउ तोला पैसा चाहिए, ओ भी गोवर्धन दाऊ से। हाँ मालिक, मोला पैसा दे दे मालिक। अब मैं कहाँ जाहूँ मालिक, कहाँ जाहूँ? कहीं भी जा, कहीं भी मर, लेकिन मोर घर से निकल जा, निकल जा, निकल जा। तोला मालूम नहीं का रे, मैं चीज के घमंड करथंव, धन दौलत के घमंड करथंव। अउ तोर जैसे नौकर तो बेटा चुटकी में खरीद सकथंव। अउ तोर जैसे बुढ़ा शरीर ला रख के भी करहूँ, करहूँ का? नहीं मालिक, अइसे मत कर मालिक। हाँ। मोर लइका के भविष्य सवाल हे मालिक, मोला पइसा दे दे मालिक। का तोर बेटा के ठेंका मैं ले रखे हंव मंगलू, हर बार पैसा दंव? मोर घर से निकल जा, बोला ना, निकल जा। आज के बाद अगर शकल भी दिखा, जिंदा गाड़ दूहूँ मंगलू, जिंदा। अब पैसा वाला बात करत रहे ना, जा तोर 5,000 पैसा खा दे गोवर्धन दाऊ। का करबे त कर लेबे रे, का कर कर जाबे, जा। लेकिन मोर घर से निकल जा। अउ तोर शकल भी मत दिखाबे बेटा, निकल जा मोर घर। मतलब की इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है, जिस पे भरोसा होता है। भगवान, जेन मालिक ला मैं विश्वास करके पैसा बर गे रहेंव, उही मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस। अब मैं काकर कर पैसा बर जांव? कोन मोला 10,000 रुपया दिही? अउ मोर राजा बेटा ला का मुंह देखाहूं भगवान, का मुंह देखाहूं? यदि भीख मांग मांग के घलो इकट्ठा करहूं, तभो ले 10,000 रुपया बहुत होथे, लेकिन मोर राजा बेटा खातिर बर यदि भीख मांगे लागही, त भीख मांगत मांगत जाहूं। यदि 10,000 के व्यवस्था हो जाही, त मोर राजा बेटा के भविष्य बन जाही भगवान, बन जाही। हे दुर्गा मैया, हे गांव के शीतला मैया, कुछ तो रास्ता देखा माँ, कुछ तो रास्ता देखा। हे विधाता, हे विधाता, हे विधाता। हे विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 हे विधाता। हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। अरे बाबूजी, तैं कहाँ रुक गे हस? अगर आज पैसा के व्यवस्था करके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, जहाँ कहीं भी हो, तैं जल्दी घर आ जा बाबूजी, जल्दी घर आ जा, जल्दी घर आ जा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा लूं। ये मोर घर के बाहर से रोके आवाज आवत तो आवत काकर हे? अउ आवाज तो बिल्कुल जाने पहचाने से लगथे। खैर छोड़, कोनो गरीब पर कोई पत्ती आन पड़े होही ना, ये गली से रोते हुए जात होही, फिर भी एक इंसानियत के नाते घर के बाहर म जाके देख लेना चाहिए कि कौन रोवत हे, पता चल जाए। चल, मोला चलना चाहिए। बाबूजी, तैं? बाबूजी! बाबूजी, ए बाबूजी, का होगे तोला? अरे घर से तो आज हंसते हुए गे रेहेस, मगर अइसे का होगे जो घर रोते हुए आथस बाबूजी? का होगे तोला? मैं तोला का बतावंव राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। अउ तोर परीक्षा फीस के व्यवस्था नइ कर सकेंव बेटा, ते मोला माफ कर दे रे, माफ कर दे। ए बाबूजी, अरे आज पैसा के व्यवस्था नहीं हो सकिस ते कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख में आंसू ना बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। कतको दिखावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार। आज तक तैं मोला छोटे से लेकर बड़े करेस, मगर आज तक तोर आँख में कभू आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर बेटा के वजह से आज तोर आँख में आंसू हे ना बाबूजी। आज ये तोर जवान बेटा के रहते हुए तैं जगह जगह ठोकर खाथस, जगह तोर बदनामी होथे। ए बाबूजी, अगर ऐसे जवान बेटा के रहते हुए एक बूढ़ा बाप के आँख में आंसू होथे ना, अरे ऐसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं हे। ऐसे जवान बेटा ला तो मार जाना चाहिए बाबूजी, मार जाना चाहिए। ये राजा, ऐसे मरे के बात मत करबे रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर जाही। ए बाबूजी, तैं कैसी बात करत हस? तैं अगर ऐसी बात करबे तो मोर का होही बाबूजी। अपन बेटा के बारे में सोच के देख बाबूजी, आज देख, अरे जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक ला तैं भगवान से पहले लेवत रहेस, मगर आज वही मालिक के वजह से तोर आँख में आंसू हे ना बाबूजी। ए बाबूजी, आज जेन मालिक के वजह से तोर आँख में आंसू हे ना, ये आंसू के बदला वो मालिक से मैं एक न एक दिन लेके जरूर रहूं बाबूजी, बदला लेके जरूर रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में रे कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे बेटा। तैं नहीं जानस राजा, ये बड़े आदमी मन के पहुंच बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर जैसे गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। ए बाबूजी, वो मन बड़े आदमी कर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी के इज्जत ला कभी कीचड़ समान समझ के उछाल दिही। अरे हमर गरीबी के मजाक उड़ाही। बाबूजी, कतना धन वाला चीज के घमंड करथे ना, अरे कतना इज्जत वाला बनथे। आज मैं धरती माता कसम खा के कहत हूँ बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में नहीं झुका ना, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। बाबूजी, तैं रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा, चुप हो जा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है। ले ना, ओकर घर के तो आ गेंव दई, ओमन कहाँ हे दिखत नहीं, चिल्ला के देखथों। मोंगरा काकी, ए मोंगरा काकी, इशिका नोनी, कहाँ चल दिस दई मन ह, समझ नहीं आत। अरे नंदनी भाभी दाई, कहाँ जात हस? ए, तुम्हरे घर तो आहों लाडो। अच्छा, हमर घर काय करे ला? मेहंदी लगाय ल बुलाय तोर मम्मी। अच्छा, मोर माँ बुला हे। माँ नहीं, पापा हे, बुला। बुला। पापा। का हो गे वो? नंदनी भाभी आय। नंदनी? या, ब्यूटी पार्लर वाली। बाप रे तो। हाँ, हाँ, खुशी रह, खुशी रह। कैसे हे ना होनी? तुंहर इहाँ बुलाए हे गा, मेहंदी लगाए बर। ओहो, तोर माँ तो आनी बानी के सवांग हे, तोर माँ कहाँ गे हो? माँ? हाँ, हाँ। माँ तरिया साइड गे पापा। तरिया साइड, घर में नल लगे हो, तरिया साइड। घर में नल लगे ते घर में पंचायत तो नल बिगड़ गे पापा। हाँ। तेरी काम बुता कर करके डोकरी सिम साथ माँ तो का बोलिस माँ? का बोले रहिस हो? का बोलिस ना, काला बोलिस ना? ओहो, मैं भुला गेंव, त अइसे करथंव, पंचायत के काम ला बंद कर देथंव, ठीक हे? ठीक हे पापा। मैं जाथंव नौकर खोजे ल, ते नंदनी ख्याल रखे रह, का बना खवाना खवाबे, ठीक हे? अच्छा जी। तोर माँ ल बता देबे, नितन मोला खिसियाही वो, ठीक हे? ठीक हे ना पापा। जा, चलो ता। चलो। टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। चल नंदनी भाभी, चल। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हंव। हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? तरिया धान जा। ओ लेड़गा असन घुमात रथे तेला कथस भैया। वाह, वो लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक हे भैया, धन्यवाद बताते कली, चलत हंव। मोला धक्का मारे टुरा, मोला तोला दिखाई नहीं देत, कबड़ आदमी दिखाई नहीं दे। मोला धक्का मारत कहाँ आदमी? साले टकलू मुंडू चना के दार। ते गलत आदमी सन पंगा ले डारे बेटा। कइसे कथस रे? आटा माजी सटकली। इतना गोंदई गोंदूंगा बेटा। इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता? तोला पूत दूं डोकरा। मोला डोकरा कथे, ओ सियान के ते ही लेड़गा हरे तइसे लागथे गा। मैं लेड़गा नहीं हूँ, मैं लइका चोरइया। कदे कले लइका चोरा गे रे हमर गांव में रे। ना, ना, लइका मन के कुडनू निकाल लेथों। कुडनू काला कथे जानथ? नान नान के कुडनू कथे, बड़े बड़े के ला किडनी कथे, किडनी। अरे। अब फेर मैं लइका मन ला नी चोरांव। फेर का हो गे? सिर्फ मोर टारगेट हे डोकरी, डोकरी के। अरे, कले डोकरी चोर आ गे रे। बालोद जिला म नवा चोर आ हे, डोकरी चोर। अरे गांव में जतका डोकरी होथे, उन संभल के सुतहू, मैं खटिया पार्टीशन उखान के लेग जाथे। अरे! ओए! हज्जी ते बगाई देथन, मैं तोर सन नी खेलों, जा। तो मैं लइका हूँ, तो मैं खेलबे रे मोर सन। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गुदेला, झोला धरे आबे चोरी चाउर झोंकेला। रोमियो अउ सोले ला कस के पिलो। छेरछेरा। डोकरी के धान ला हेर हेरा। अरे कोठी के धान कथे। काय डोकरा? मोला हुदरे सब काय बाबू कहत हे? मैं कलेक्टर ऑफिस में बाबू हूँ। अतना गे हूँ कलेक्टर ऑफिस, सुंदर कोट टाई लगाए रथे। ए कइसन बाबू दादा पूछ रहे था। ए बाबू। का बेटा? ए, बोला बेटा। अउ का काम करथस? मैं चप्पल चुराय जाथों, झिल्ली बिने ल जाथों मैं। कइसे करथस रे? इला खाबे? इला खाही टुरा। दे दे, चप्पल लेबे? मैं नहीं हो रे। 150 रुपया जोड़ी। हाँ। एक नंबर तारा कंपनी के चप्पल, ठोक के देख। अरे। पीट के देख। पसंद नहीं है, पैसा मत देबे, जा। ए देख, स्पेशल नवा ब्रांडेड वाला है। सूंघ के देख ले। अरे। ओ, का ठोक के देख ले। चल, पहिन के देख। मैं पहनूं, मैं चल भाग, पसंद नहीं आय। पूरा टाइम बर्बाद कर दिस डोकरा नहीं तो। कहाँ, कहाँ एकर लेड़गा मुँह म फंस गे। भाई के नौकर लगाए बर बन जाए का? या, कहाँ जात हस जी? हैं? अउ तोर का नाम है, बताए नहीं है। मोर खतरनाक नाम है जी। हाँ। ते सुनबे डर्रा जाबे। ओह। मोर नाम है रोंगो। खतरनाक नाम। अउ जे अंते तंते करी तेला। अरे! मैं भोंगी देथों, मैं खतरा आदमी हूँ। तो मैं ही छेदी खतरा तोला रे। त ते मोला गारी देबे त तोला नहीं भोंगहूँ डोकरा मोकरा। ए रोंगो। का बे भोंगो? ये का मुड़ी में लीडिंग लीडिंग हालत हे? ये लीडिंग लीडिंग नहीं होय। हाँ? ये मन दुनों झन मोर बॉयफ्रेंड हे। तो इसने रही पूरा बॉयफ्रेंड वहाँ। सब ला गारी देबे, मतलब मत देबे, डोकरा नहीं तो। पूछना भी। तो ये का चिरहा चिरहा पहिन डरे हस रे? चिरहा चिरहा नहीं होय गा, ई तो रोंगो डरे से गा। अरे वइसे नहीं कहा जी, ना टुरी म दिखत, ना टुरा म काला झलमला पहिन डरे। मैं दुनों के सेंटर हरों, सेंटर। कइसे कथस रे? दुनों के बीच हरों। हाँ। अतका धुरा शंकर भगवान, अतका धुरा पार्वती, देखत हस मोर बघवा के छाला ला। अर्धनारीश्वर रे। जप हर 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 भोला गुरु महादेव जप। तोर कनिहा मा बिराजे महादेव, बघवा के। एला पूछना भी बेकार हे टुरा। अउ एमे का काम करथस रे? एमे मर्डर करथंव, मर्डर। तोला कबे तोला पूछ दूं पेटलू। गांव सरपंच, सरपंच। महूं ये क्षेत्र के विधायक हूं, विधायक। इसने नहीं रे विधायक हटवा। मैं ओकर राइट हैंड हूं। तो का काम करथस क्या जी? ते नहीं जानस गा, मैं कुकरी में डारे करथंव। तोला एक दिन के 200 रुपया रोजी दूहूं, ते मोर कुकरी में कटिन में काम करबे। तोला कुछ नहीं करना है, गरम पानी में उसनना है कुकरी ला, अउ खाली रहे त ओकर पोटी बस ला दू। तोला पोटी दुहइया दिख। जा मैं दूसरे नौकर खोज लूं, जा। भाई गेला भुलवारे लागी का। ओती नौकर नहीं लेगहूं त ओती सरपंचिन खिसे भुलवारन धरे टुरा। ए रोंगो। ओए। एती आ बाबू। कैसे? मैं इसे कहत रहूं, जितना पैसा कबे ना, उतना पैसा दूं, लेकिन हमर घर नौकर लग जाथे का? बिजनेस के ठेला घूमत रहूं, लग जाथे का? ए बाबा, ते मोला लगाबे गा? हाँ। मैं लग गेंव बाबा। का चाहिए तोला? मोला कहीं मत देबे गा। हाँ। दू टाइम रोमियो शोले बस दे देबे। बस। एक डब्बा धान अउ एक डब्बा पैसा बस दे देबे, जा। ए टुरा ल तो सकल सूरत से लेड़गा होही कहत रहे। दिमाग से लेड़गा, मंजन डब्बा कहत होही, बड़ा बूढ़ा। हाँ, तो डोकी देख थोथना म कहत हूँ। मैं मंजन डब्बा म नहीं कहत, मैं लंबा वाला रेल के डब्बा म कहत। रा बेटा, जे दिन में हिसाब करबे, ते दिन में बताबे। तब मैं लग गेंव बाबा। सोच डारे ना? सोच डारे बाबा। इहाँ ले घर हमर 3 किलोमीटर हे। अब एक बात अउ हे, मोर खेत ह नंदिया के पार पड़थे, पूरा पानी हे, कइसे करबे रे? मैं नहीं डरांव, चुबरुंग ले अइसे कूद देथंव। अरे भीज तो जाही रे, के घाव नहीं भीजेगा, कपड़ा ओकरे हिसाब से डिजाइन कराए हंव। अरे। देख बबा, घुटवा भर आथे नहीं बबा, ओहो। त अतका टांगथंव। अच्छा। जांग भर आथे नहीं बबा, हाँ। त अतका टांगथंव। ओहो। मुड़ पुलिस आथे पूरा टांग दे। पवित्र करा दे। एमे फीजे वीजे के डर नहीं रहा, इसने कपड़ा पहिने का। चल ले ले, तोला सरपंचिन संभाली हमर। मैं आ गया हूँ सबके खुला सुख होए बर रा। एक बात अउ बता, तोर दई बाप हेबे कि नहीं हे रे? मैं नहीं है। कैसे? मैं भिंभोरा तन ले अइसे अइंठत निकले। गुंडुल फोटू असन। फोटू वाला। सबके दई बाप रही त मोर दई बाप रही नहीं गा। कैसे का? ननपन में बीत गे गा। ओहो। दुनों झन मरिस तब मैं हो हूँ। भारी कर ले तो फोकट पूछे पूरा। पहली मोर पापा खतम हो गे। कैसे कथस? ओकर बाद मोला जनम दे दे, मोर मम्मी ऊपर तल टंगा गे। ओहो। मम्मी। ले चुपचाप रह, मैं आ गया रे। कहाँ सो आना, आचा देखबो। हाँ। चल, घर तन जाबो। घर जाबो? हाँ। इहाँ तुम्हार घर के किलोमीटर हे बाबा? 3 किलोमीटर। त मोर अब्बड़ कन सामान हे, कन धरते का बाबा? धरे लागही रे। एला धर, मोर बोरी लइका चोरइया वाला। हाँ, हाँ, हाँ। अउ वहाँ दे मोर लौठी ल धर ना गा। हाँ, हाँ, धरत हो रे। ऐसे खान में धर ना गा। हाँ, हाँ। अउ मोर सन बोल। चलो। ले बरहा, ले बरहा, बरहा। ए! तो बरहा में जाइए दिखत बा। उसने दिखथे देवार पिला से। पागल नहीं। चल जाबो गा? हाँ। ले चल। चल। जीना है तो पीना है, जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है, शिल्पा जूही बाली अउ उर्मिला करीना है। मोरे गाँव के मीना है। पैसा है ता पाँचों करिश्मा, पाँचों करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। शिल्पा जूही बाली अउ उर्मिला करीना है। मोरे गाँव मीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। बाप रे, लाइट। हाँ, ये टूरा देख के चकचका गे। गांव सरपंच रे, सरपंच। सब ला पंचायत के चोरा के लाने हैं। ए! मेहनत के पैसा, दाऊ आदमी हो टूरा। दाऊ आदमी हो? हाँ। हाँ। मस्त घर बना होगा। हाँ। हेमलाल पटेल, अब एक झन का ईश्वर पटेल किहिस का। अब भैया की तरफ से 100 रुपये पुरस्कार मिले हेमलाल पटेल, अउ पटेल जी एक झन छोटू आ रहे, तेकर तरफ से 10 रुपये के। बाबा, अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे, हमन सुतथन, लइका मन हे तो डोकी दे। हैं? ले चल घर, तनी काम बुता मैं नहीं जाऊं। फिर का हो गया? ए बाबा, तोला सब चीज बताए बर बताहूं। फिर का हो गया? लेकिन मोर दू ठन नियम तोला नहीं बताहूं। बात है रे। मोर दू ठन नियम ला पालन करे लागही, ओह। तब जाके अंदर में प्रवेश करहूं। अच्छा, अच्छा। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। बस। अउ मोर दूसरा नियम, हाँ। मैं बिना गोड़ धोए बिना मैं काकरो घर में प्रवेश नहीं करूं। अच्छा। मोर गोड़ ला धोए लागही, ओहो। तब जाके अंदर में प्रवेश करहूं। अच्छा। ए बात बता बाबा, हाँ। तुंहर घर में कोई 18 साल के लड़की है? हाँ, हाँ, मानबो ना बात ला, काय बात? मोर बर सेटिंग कर सकते? जुबान संभाल के बात कर, काकर सामने बात उसने नहीं कहा होगा। गोड़ धंधा, हाँ। मोर भाषा नहीं समझा, मने लोटा धर के पानी आ सकथे का कहा? पानी बर का तोर भाषा उटपुटांग ऐसे कर, भाई माटी में रहे ना। ते मोला गारी देस ना। हाँ। मैं नहीं कमाऊं भाई, मोर हिसाब बात ला कर। इसने निशान। अरे एकर बैठला रे, मैं भेजा पानी धरा टुरा। काबा गारी देता, डोकरा मैं भाग जाऊं, इसने तो लटपट में नौकर पा। कहाँ, कहाँ लेड़गा मुँह हम फंस गए। कहाँ चल दिस कथों? ए, मोंगरा बाड़ी तनी गे कहते हैं। ए, भोंगरा। खुशबू। बदबू। अरे इसी का आओ ना, वो नौकर लड़ रहे हो भाई हो। अरे तोर दूल्हा आगे पान खवाए बर रे। ये वो, ये वो करोंदा, ये वो, ये वो करोंदा, ले दे नभो तुले वन दे नभो। ये वो, ये वो करोंदा, ले दे नभो तुले वन दे नभो। काने म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। काने म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। ये वो, ये वो सुंदरिया, ये वो, ये वो सुंदरिया, ले दे ना फोटो लेवन दे ना वो। ये वो, ये वो सुंदरिया, ले दे ना फोटो लेवन दे ना वो। लेवन दे ना वो, हो तू लेवन दे ना वो। अरे, मोर मकस, ए, मोंगरा। क्या होगा? मैं डर्रा गे रहेंव दई गउकिन गा। मैं बारी डहर ले आत रहेंव जाने, खाय बेंदरा असन अइसे, अउ मोर पाछू डहर लटक गे। ओला देख के तोर ऊपर चटक गेंव। पागल हे। अरे नौकर ला डरे हंव, नौकर, वो नौकर हरे। त काम बुता म नी लगा देतेस लेड़गा। बाल ब्रह्मचारी कइसे समझावंव कस? ए भगवान, नौकर खोज के लाबे केहेंव त बाल ब्रह्मचारी धर के आस। ऋषि मुनि खोज के लाबे केहेंव, राजिम जाके नंगा बाबा मन ला घलो धर के आ जाबे। अरे तोला नी कहंव वो। त? वो बिना गोड़ धोए बिगर नी आवंव कथे वो टूरा। त मैं कइसे कहंव, ओतका धुरिहा ले आस, तोला नंदिया ह नी दिखिस हे? नंदिया में ढकेल दे रहते बने। ए, हाँ, समझावंव, लइका मन हे दो दो झन, एको झन ला पानी धरा के भेज, टूरा गोड़ हाथ ला धोही, तहन काम बुता म लगाहूं कथंव मोंगरा। ठीक हे। नानी। हाँ, माँ। तोर पापा ह नौकर खोज के लान डारिस वो। लान डारिस वो। लेकिन वो का कहत हे जानथस? काय कहत हे? जब तक घर के मन मोर गोड़ ला नी धोही, काम बुता नी करंव कहत हे। त मैं कइसे करंव? ओ दे बेटी, लोटा म पानी हवे, जा दे देबे, हाथ गोड़ ला धोही वही। मैं हो? हाँ। ओ माँ, कहीं भी काम बुता रहिथे त मुझे लगता खुशबू निकालते हो। इसने हिजगा पारी में तो मोर जी ला खाहू तुमन एको दिन हे। देख के तेहा चल देबे, काय हो जाही? मैं नहीं आऊंगा। त तोर दाई के डौका हो जाही। अरे! सबो लइका ल मुड़ी म चघाए हस तेहा। अरे बात ला त माने करो रे, जानत हस मोहित ला बोलथे तोर माँ। तो मुझे की दादा बाबा ले जा दो, ठीक है? अरे जा ना रे। कइसे करथे तेहा रे, हैं? ये कइसे करथे? ठीक है, मोला बचाओ। ते कइसे बोकरा सही कहत टुरा? मैं बोकरा नहीं हूँ वो। ता? वो डोकरा हूँ वो। चल हट, घनी तो। ये। काय रे? ये भुसड़ी छेंके वाला कपड़ा पहिनिस न रे। चुप रह, आजकल के फैशन हे रे जाने। तोला भुसड़ी मन नी कोचकत होही ना वो। तहूँ बहिनी कर, तहूँ नी कोचकी, समझ गे। ए वो। काय? ते मस्त दिखथस वो। Thank you. तोर गाल सुंदर हे। हाँ। अउ तोर बाल सुंदर हे। हाँ। लेकिन तोर कपड़ा अच्छा ठीक नहीं हे। कइसे रे? ओही अच्छा लफड़ा करत हे। अच्छा। कइसे बताओं? बता तो। नोनी तोरे कपड़ा सब टूरा मन के लफड़ा हे रे। नोनी तोरे कपड़ा सब टूरा मन के लफड़ा हे रे। नोनी तोरे कपड़ा सब टूरा मन के लफड़ा हे रे। रे के तरह लकर धकर, जकर कतर, जकर बकर, रे के तरह लकर धकर, जकर कतर, जकर बकर, तो जवानी 16-17 हे। नोनी तोरे कपड़ा, सब टूरा मन के लफड़ा हे रे। नोनी तोरे कपड़ा, सब टूरा मन के लफड़ा हे रे। सब टूरा मन के लफड़ा हे रे, सब टूरा मन के लफड़ा हे रे। अरे, रोंगो। बेंदरा से लटक जाथे मोर डौका ऊपर में दाई। चल तो माँ पूछबो कइसे करत रहिसे? तुमन करा कइसे करत हो? मैं कबड्डी खेलत हूँ। कबड्डी खेल ठंडा में। कइसे चढ़ बाबा, तो बेटी मन मोला अब्बड़ कुदाइस। तोर सकल सूरत ला देख के इसने डर्रा गे टुरा। अब मोला भूत आगे किहिसे। ते खुद टूटहां भूत असन दिखथस रे। मोला भूत मत कहे करो का, मोर दिल ला ठेस पहुंचथे। ओ, अरे दिलवाला, तो तोला का कही टुरा? मोला परेतिन कहे करो ता। अरे तोला परेतिन कहाँ चाहे भूत रे, तोर गोद होय तो नहीं तेला। ए, आज लइका लइका ल भेजथस गा, सब झझक झझक के भाग जाथे। कहाँ हे मोंगरा? हाँ। एती आ तो। का होगे? अतका दिन होगे वो सगा सोदर रहित, कैसे पानी देना हे तेला? लइका मन ला नहीं सिखो हस रे। ओ, त भेजे त रहेंव इसी काला पानी धरा के। ओहो, तो डर्रा के आगे। गोड़ नहीं धोइस गा? हाँ। त मैं हा कैसे करहूँ दई? तिही घर के सियानी नो कथस का? हाँ, हमर घर के सियानी नो। ले पानी देख देखाबे रे टूरा ला। ते मोला चैलेंज करथस? हाँ। मैं ओकर गोड़ ला का ओकर मुड़ी कान सब बोल धो दूंगा। ले जा तो। ए आ ले रे साले डोकरी कतका किटिर किटिर करथस, तोला पूछहूँ, आ ले रे यार। आ, आ। ए दाई, ये कोन हे या? मैं ताली माता, ताली। काली माता। अरे जब जब लोहा बांधय वो कंकालिन मोरे माया। लोहा बांधय वो कंकालिन। जब जब लोहा बांधय वो कंकालिन मोरे माया। जब जब लोहा बांधय वो कंकालिन मोरे माया। जब जब लोहा बांधय वो कंकालिन मोरे माया। जब जब लोहा बांधय वो कंकालिन मोरे आ! ओम नमः शिवाय, शंकर भगवान ठंडा होगे। तो आ गयो। तो आ गयो। अरे! ये लेड़ गे हे त लेड़ गे हे, तहूँ मन लेड़ गे हो जाहू टुरी, हाँ? ओ बाबा, कहाँ लेट बिजिन धर के नान दस दे हैं? अरे। काबर कोचाथो साले टुरी हो? चुप बे। अरे, तोर गोड़ हाथ धोवा गे टुरा। मोर गोड़ धोवा गे? मोर गोड़ ला कोन धोतिस बाबा? हमर घर बाई आ रहिस हे, समझाओ। बाई हा? अबे खड़े हे ते कोन हे बाबा? इही तो मोर बाई हे टुरा। इही मोर बाई हे। अरे बाई। बचाओ रे। घुस तो ते हा, घुस तो ते हा। ओ, घनी तो। उल्लू का पट्ठा। मोर बाई माँ, माँ। किटी, किटी, किटी। ए ले। ए रे मोर लइका। हाँ, दीदी, हट ना, मोर बारी। तोला कतना दूसर के ऊपर चढ़े के शौक हे ना, मैं बताहूँ तोला। खुशबू मत मार, एक तो लटपट में नौकर मत मार, मोला मत मार। तो भागे, भागत नहीं ना, दूसरा नौकर भाग नहीं रे। तैं हा चल ना भीतरी दहा। माँ। ये कौन ना लड़का? Oh no। लेड़गा कहा तोला समझ नहीं आ रे। ले मारो साले, अब्बा मार दो। अरे एक घाव समझाओ, लेड़गा, लेड़गा, आगू मत जाओ। लेड़गा नहीं होएगा। मोला उठाइस त बने लागिस। तो मट मट ही तोर माल तो संभाला रे, चक चक ही ले, ओला ले। कैसे भेज पापा? ए वो। काय? ई तोर घर वाला हे वो? हाँ, त दूसर के घर वाला संग थोड़ी रहे रहूं मैं, हाँ। कहाँ पेटलू मुँह हम झपा के? ये दई, पहली इसने नहीं रहिस गा। हाँ। ते बिहाव के बाद मोटा गइस तो। अच्छा, दुनों लइका ल होइस होही ऑपरेशन करे। एकर का ऑपरेशन गा? इकर का वो पुरुष नसबंदी तो। अरे! तोला शरम नहीं आथे, पूरा गांव सरपंच हो, सरपंच। तोला देख के वोट नहीं देवई गा। हाँ? तोर बाई ल देख के तोला वोट दे। अउ काय, मने कहत हे? हाँ, ते सिफारिश मार। का? मैं हा घरो घर जाके हाथ पाँव जोड़े हों दई, तैं हा जीते हे, तैं हा तो पी खा के छत का सुतरा हो। ए बाबा, ए घर में के झन सदस्य होगा? बाबा जी से परिचय कराओ। इंट्रोडक्शन कराओ। कर रहे रे मोर दादा, हाँ। इंडक्शन कराओ। अरे। आधार कार्ड लानो। हाँ, हाँ, हाँ। परिचय पत्र लानो। अरे ला थोड़ा रे। मोबाइल नंबर लानो। चुपे चाप रहे टुरा। 2003 के सर्वे सूची की लिस्ट लानो। अरे बाप रे। नी सबो झन के काट दूं। का लगा? मतदाता सूची में नाम ला। इधर। अरे चुपे चाप रह मैं। कहाँ हे मोंगरा? हाँ। एती आ तो। कइसे? देखे टूरा नखरा वाला हे। हाँ। लेड़गा पानी कही तोला उचा दिस हे। अइसे कर, हमर घर जादा पढ़े लिखे खुशबू, ठीक हे? हाँ। खुशबू ल भेज दे, का का पूछत ना बताही, तहन ओकर बाद काम बुता म रगेड़थंव। ठीक हे? ठीक। ते हा एती आ ना किसबिन। दिन भर मोबाइल में खुश रही। क्या प्रॉब्लम है आपको? What is this किसबिन? मुझे नहीं पता। किसबिन उसे बोलते हैं। किसे? जे टूरी ल एको घांव किस नहीं मिला। अच्छा। एती आ तो। काहे? कइसे तोर अभी नेरवा ह नी झरे हे रे? अरे, तो डिजाइन हरे कपड़ा के। साले कइसे नेरवा नी झरे हे कर? तहूँ ए घर के सदस्य अस रे। हाँ, मैं घर के छोटे बेटी हरों। छोटे बेटी अस? हाँ। कइसे एको कन नी बाढ़त हस रे? अरे, अउ कतना बाढ़हूँ रे, मैं तो अतकीच बड़ हों। ननपन ले अतकीच बड़ हस? हाँ। अतका बड़ा कइसे हो डारिस होही? ये साले नॉर्मल में त संभव हे, सीधा छाती के जात ले टांका लगे रहिस होही। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम? हैं? मोर नाम हरे खुशबू। खुशबू? हाँ। तैं कइसे सूंघथस रे? कइसे बिस्सर बिस्सर महकथस रे? ते मछरी साग खाय हस का टूरी? तैं कइसे जान डरेस? ए, तोर हाथ ला सूंघ के जान डारेंव। काबर कि मैं कुकुर दूध पिए हूँ। छी रे। तहूँ ए घर के सदस्य अस? हाँ। अउ ते का काम बूता करथस रे? मैं कुछु काम बूता नइ करों। लाइन मारथस? अरे, मैं पढ़ाई करथों। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस रे? मैं एमए करत हूँ। चुप रह। कोचई मुँह के। नानचक डंड़वा असन टूरी, नानचक लिंगठी असन एमए करबे। नानचक हन ते का होइस, हम एमए करत हन ते करत हन। मैं तोर अतकी बड़ रहेंव टूरी, आंगनबाड़ी म पिए ल जात। अरे, त सब झन तोरेच असन थोड़ी रही। हाँ भाई, आजकल के लड़कीच मन तो जादा पढ़त गा। टूरा मन कहाँ पढ़त? ए, 8वीं 10वीं ल पढ़ही तहन गे घोलहंड। सरकार ए मन कहात हे गा, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, जगह जगह साइन बोर्ड लगा दे, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। का बेटा मन मर जाय? एको झन सरकार ह कतिस हे बेटा मन ल बचाओ कहिके? इकर मन बर तो जगह जगह वो दारू भट्ठी खोल दे। इकर मन बर एके ठन नारा हे, पियो झपाओ, पियो झपाओ। ए टूरा मन एक पौवा पिए तहन खतरा हे, आघू ल ठोंके नइ सकत, पाछू ल ठोंक दे। लेकिन लड़की मन ला देखो, आज के डेट में लड़की मन ही सोला आना हे। हर क्षेत्र में आगे बढ़ गे, कदे सरपंच बन गे, कदे विधायक बन गे, कदे कलेक्टर बन गे, कदे एमए करत हे, कदे बीए करत हे, कदे फाइनल करत हे। अब के डेट में लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कई झन भागत ते मन वापस नइ आवत। जाओ रायपुर में जाओ, आर्य समाज में शादी करो जाओ। ये अपन समाज के नइ हो सके, तोर दाई ददा के नइ हो सके, ते दूसर समाज के हो। अबे टूरा मन अउ हाँसत गेज गे रहो। ये मन तो अट्टल डिंग रहो। देखे मड़ई में कदे जींस पहने, कदे जूता पहने। ऐसे पाछू तन मांस नइ हे, जींस पहने। पैंट बोचकत हे ती। जानो मानो ऐसे चकराहा चकराहा रे। जानो मानो अभी बहिर बइठ के आत हन। ऐसे ऐसे लड़का मन अट्टल डिंग रहे। एती आ रे, ए खुशबू। काय? एमए करत हस? हाँ। इंग्लिश विंग्लिश आथे? हाँ, मोला सब आथे। ग्रामर वामर आथे? हाँ। ले त मोला इंग्लिश में बोल। काय बोलूं? I love you. मोर लइका ला का उल्टा पुल्टा सिखात हस, बदतमीज, नॉनसेंस लड़का। चुप। काय, काय? स्टूपिड डोकरी। फेर का होगे? का का होत रे? बाबा, I love you. हाँ, कुछ भी बोलत रहत पूरा। तोर बेटी मन I love you बोले नइ जाने गा। काबर बोलही? I love you कोई गलत शब्द नइ होय। हाँ, हाँ। जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अच्छा, दया मया वाला बात हे। अपन मम्मी ल बोल सकथन, हाँ, हाँ, हाँ। अपन पापा ल बोल सकथन। ओ हो हो हो। लेकिन तोर बेटी ल I love you कहूँ त गलत समझ। अरे, दया मया वाला बात करत रहिस मोंगरा, ते घबरा जाथस वो। हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार ही इतना सुंदर हे रोंगो। एती आवत रे नचकारिन मुंह के। ई तुंहर परिवार हे? हाँ, हम दो हमारे दो। तो मोला छोड़ देव। हाँ, तब यार। जबरदस्ती टपक गया। इकर परिवार एक नंबर हे। मस्त हे का? मिस्त्री मन के लेबल पाइप ल लानबे त काकरो लेबल नइ मिले। कइसे? घर बनाना हे टुरा हमर। ए, दुनों झन तोर टूरी हे? मोरेच बेटी, मोरेच बेटी, मोरेच बेटी। सीना ठोक के कहती हूँ मैं। एकर कोई सहयोग नहीं। ए पागल हस का रे, ए पागल हस, पागल। हमर बेटी, दुनों झन के। हमर। ते एको झन टूरा नइ होय रहितेव। तो ई बाबू देखत देखत नोनी हो पा रहेंव गा। ते नइ सके त डोकरा ल होही। ए भाई, एकरा नइ बने गा। ए तो छोटे टूरी। छोटे नोनी। ए तोर बड़े टूरी। बड़े नोनी। तोर ले बड़े दिखथे वो। कइसे? ते एला होय हस कि ह तोला होय? चुप रह। हमर शादी के बड़ा विचित्र कहानी गा। बना दिन सब ले, नोनी आगे लब ले, 5 साल में कब, सबसे ब्ला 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 ब्ला। ओ, अरे मट मट, एकर साले दिमाग खराब हो जाथे एकर। एकर तो साले में हलाइच में साँठ हो जाथे। मोर तो अर्थिंग बताबे नइ करे, फेसे फेस जादा बता। ए मन सब पागल हे, एती आ त। गाड़ी चला लेथे धुन यार, तेला बता। अरे मोला गाड़ी चला नइ जाने का बाबा। हाँ। पहिली 10 चकिया चलात रहेंव, 10 चकिया। ते हरे? मोर करा हाईवे लाइसेंस हे। ओहो। नेशनल हाईवे NH 53। अच्छा। मुंबई से कोलकाता रोड। ओहो। बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। एक का जानबे? काला रे? इसने इसने कई झन ल दबा। कइसे? चार के नीचे रैप। हे भगवान, त काबर मारे होबे बिचारी मन ला? ते बताबे, ते सुनबे। हाँ। मैं ड्राइवर रहेंव त कतका डीजल चोराएंव तेला जानबे? जानबे? त तोला चोरहा अच्छा मिलिस गा। त मैं थोड़े जानत रहेंव वो। अब एको दिन मोला चोरा के भाग जाही, तहन घर में आँ फार के देखत रहबे। ते चुपे चाप रह, ओती जा। एती आत रोंगो। ए, बने रबे डोकरी, ड्राइवर मन के कोई ठिकाना नइ रहे। चुप। ए रोंगो, ओए। अइसे करबे, तोला गाड़ी चलाय ला आथे ना, हाँ। त रोज सुबह 10 बजे तोला खुशबू गाड़ी छोड़े जाना, ठीक हे? अउ ओकर दई कहाँ छोड़ना हे? ए दई, मोर बात ला मोला कहाँ छोड़बे गा? ते का काम बूता करथस ओ? मैं हा समूह पार्टी में जुड़े हों जाने। अच्छा। हर मंगलवार के 100-100 रुपया जमा करवाथों, मैडम बने हों मैं। बने काम करथस। अउ का बूता करना हे गा? अइसे कर, मैं ह ना 3-4 महीना बर रायपुर जात, ठीक हे? त मोर आत ले खेत खार ला कइसे संभालना हे, गरू गाय ला कइसे संभालना हे, मैं नइ रहूं पंचायत ला कइसे संभालना हे, समझे? हे नहीं? अउ ते नइ रबे त डोकी दई ल कइसे संभालना हे? कइसे? एकर तबीयत खराब होही त अस्पताल नइ लेगहूं। हाँ। बढ़िया दिमाग हे, लेड़गा हे, कहत रहेंव। अइसे करो, सामान ले लाओ जल्दी से मोर करा। ठीक हे पापा। हे ना? अउ देखो, कपड़ा लत्ता लागही त बताते रहो। ले ना पापा, फोन लगा के बता। हाँ, हाँ, हाँ। लइका मन ला प्यार से पूछथे, अउ मोर दाई लगा तो ढेरियाए हो। ये तो माड़ी तो खंगे तरह से काका। अरे मखना मुंह के। हाँ, मोला लागही का? तोर बर कहीं नइ लाने वो? कहींच नइ लाने। ले हमर गाँव मड़ई होही त लेबो तोर बर। का लेबे रे? का लूं? हाँ। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। ले बनी। उघरा वाला नइ पहिनों। नेट वाला साड़ी अउ नेट वाला। छी दई, नइ पहिनों। अरे तोर बर का लागही तेला बता रोंगो। ओला काय कथे डोकी दई? काला गा? माईलोगिन मन सुते के बेर पहिनथे तेला का कथे ओ? ओला नाइटी कथे रे, ओला खुशबू के पापा पहिन के सुतथे। पागल हस रे ते, कुछ भी बोलत रहिथे। दिमाग खराब रहिथे साले। तुमन कहीं ल पहिनो जी, तुंहर अंडरग्राउंड ल मोला काबर बताथो? भाई के मैं रहूं ना, त इसने बेइज्जती करत रही हे, त मैं जात हों, ठीक हे? मैं जात हों। कहीं समझा दे, दिमाग नइ कर। एती आ, देख बबा, हाँ। एती आ, अतका अतका दिन बर रायपुर जात हस ना, हाँ। आजकल जमाना खराब हे। हाँ। देख ताक के रहू, तहूँ देख ताक के रबे वो। डोकरा नइ रही ना, हाँ। अउ यहू नइ रही ना, हाँ। त देख बेटा, अपन रद्दा म जाबे, अपन रद्दा म आबे। अतका सुंदर बाई छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। मोला समझात हमर घर के नौकर मोला। एकर बात ला समझत हस ते, हैं? बताओ। ओतका बड़े शहर में जात हस, देख कतका गाड़ी मोटर चलथे, बता तो। देख ताक के रेंगबे बुलबे कहाथे ना बेटा। त अउ कहीं म झपाक मार जाबे त हमन दुनों बहिनी रांड़ी नइ हो जाबो? ते हमर बहिनी बन गे ले भारी। बनी। अरे मत गोठियाय कर वो ज्यादा, ठीक हे? टाटा बाय बाय, देख के रहू तुमन। जात हस गा? हाँ, हाँ, हाँ। एती जाबे कि हाती जाबे? ओकरा आँखी नइ दिखे, जा कहीं गोठियाहू त गोठिया ले भाई। अब तो डोकरा चल दिस रायपुर, अब इस घर में अपुन का राज चलेगा। अरे नचकारिन मुंह के टुरी हो, तुम लोग मेरे सामने में किटिर किटिर करोगे नहीं। एती आ रे, ए, नानचुक, लुटू भांटा, इधर आ, लुटू भांटा। काय? तोर पापा नहीं है ना? हाँ। मोला छोटे पापा कह। मैं नहीं कहा। निकल, निकल। छोटे पापा। ए टूरी। काय कबे? छोटे पापा। हे भगवान। मोर मम्मी के? मोर मम्मी डउका। एकर कर अक्कल हावे टूरी का है? ओतका पढ़त तले। अउ रायपुर गे हे ते हा? रायपुर गे हे ते सौतेला पापा। हाय, मैं मर गई, मैं मर गई, मर गई। हाँ, ठीक, इसने बोलबे रो तब इसन पुद्दू। ते का अक्कल हावे तोर करा? ते का कबे रे? ते का कबे रे? मोर माँ के डउका। हाँ, मैं फिर से मर गई। ते हरे। मार। मैं तोला डउका कहूँ तो सपना देखे हस बिलाई मुंह के टूरा। अगर कुछ पर्सनल बात है तो साइड में मिलो ना। त डोकरी दई, त मजाक नइ करूँ लेड़गी। त महूँ मजाक नइ करूँ लेड़गा। ए डोकरी दाई, मोला का का बूता करना हे यार? सबसे जरूरी काम तोला खुशबू ला कॉलेज छोड़े जाना। कॉलेज छोड़ना हे। अउ घर में जतना भी काम हे, बर्तन, झाड़ू, पोछा, सब ला तुहीच ला करना हे गा। हाँ, हाँ। ठीक हे? ठीक हे डोकरी। चल नोनी जाबो। चली हम। चल रे झंडू बाम, एक बाम तीन काम। चल रे, कॉलेज जाबो न, देरी होत हे। चल न रे, महूँ ला अब्बड़ बूता तियारे हे रे। चल जल्दी आबो, चल। हाँ। चल। तुंहर घर गाड़ी हवे? हाँ। काय गाड़ी हे? हमर घर तो बुलेट हावे। जी। बुलेट हे? हाँ। चल उच में जाबो, मोला अच्छा लगथे चलाथों। ठीक हे, मैं अभी चलाना था गाड़ी ला। चल जल्दी चल। हाँ। ये गाड़ी हे रे। ये साले कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे? अरे, नवा मॉडल के गाड़ी हरे। साले कंपनी वाले मन पगला गे हे गाड़ी। कैसे ते में? पहली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। ले, एमे पेट्रोल वेट्रोल नहीं लगे, हुदर दे तहन गुरगुर गुरगुर ढुले के चालू। चल बैठ। बैठ गया हूँ। एती कैसे उल्ला होत हे? मैं क्या जानूं? टूरी नहीं तो टेड़का बैठे हस का रे? कहीं बुलेट में उसने टेड़का बैठी? अरे, त मोर बर तो जगह नहीं पूरत हे। उसने नहीं बोल सके। रांड ठेसन धर। ये साले गाड़ी ल देखथन मोला लाज लागथे। अब कैसे कर डारे हो इसने गाड़ी हे तेला। ले चलबो? हाँ। ले बने बैठे रहबे। हाँ। चल ठीक हे। चल। मया के चिन्हा ए मोर करोना मैं देहूँ तोला ओ। मया के चिन्हा ए मोर करोना मैं देहूँ तोला ओ। हीरो होंडा मा बैठार के कुछ घुमाऊँ तोला ओ। हीरो होंडा मा बैठार के कुछ घुमाऊँ तोला ओ। मया के चिन्हा ए मोर करोना मैं देहूँ तोला ओ। मया के चिन्हा ए मोर करोना मैं देहूँ तोला ओ। हीरो होंडा मा बैठार के कुछ घुमाऊँ तोला ओ। हीरो होंडा मा बैठार के कुछ घुमाऊँ तोला ओ। हीरो होंडा मा बैठार के कुछ घुमाऊँ तोला ओ। कैसे करथस रोंगो? अतेक बड़ ब्रेकर तोला दिखत नहीं हे, गिरा देस ना मोला। रोंगो, हे रोंगो, ते कैसे करथस रे? मर तो नहीं गेस रे? एकर तो सांस घलोक नहीं चलत हे। रोंगो, कैसे लागत हे? ठंडा में बने गरम गरम लागत हे। चुप! चल उठ सीधा। कौन साले बड़े जान ब्रेकर बना दिस, नहीं दिखे हो रे? देखत तो नहीं हस ब्रेकर ला। रे। काय रे? याद मोर वाइजर वाइजर फेंका गे रे। अरे तोर वाइजर नहीं फेंका हे, गाड़ी के वाइजर फेंका हे। अरे, साले मैं परे रही तो मोर वाइजर कहाँ? या, तुम्हार कॉलेज आ गेन का नोनी? हाँ। या चल रे, चल रे, चल रे, डोकी दई गाड़ी दी रे, बनवाए लागे गाड़ी ला। ते कहाँ जाबे? चल जाबो, कॉलेज जाबो, चल। त ते कहाँ जाबे रे? वाह, लइका मन देखही तहन मोला नमस्ते मैडम के नहीं कही? मोर सहेली मन तोला देख के डर्रा जाही। नहीं डर्रा रे। ए, अरे फुग्गी वाली मैडम पढ़ाए ला हे कही। मैं नहीं लेगों भाई। चल ना, आजच बज जाहूँ। मैं नहीं लेगों। आजच बज जाहूँ। नहीं। काली लेगबे? हाँ, काली लेगहूँ। अउ ले बता, तोला के बजे लेगे लहूँ? मोला ना 4 बजे लेगे बर आबे। 4 बजे लेगे लहूँ? हाँ। चल ठीक हे, ठीक हे। मोबाइल लगाबे हैं? हाँ। चल ठीक हे, मैं जात हूँ। हाँ रे। अब जल्दी लगाबे, 4 बजे से। हाँ। चल रे, ए मोर कोच के मॉडल। टारा रा रा रा। तेकर ले अइसे करथों गा, मोरो पहला कॉलेज के दिन ए, ए कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बइठ के देखहूँ जा। महूँ नी जावँ आज काम बूता करे बर। अतना टाइम हो गे, लेकिन मोर सहेली मन अभी तक कॉलेज नहीं आए। कॉलेज के पहला दिन हरे, फिर भी अतना लेट करत हे। पता नहीं आगे अउ कइसे करही ते, तेकर ले ना ओकर मन के वेट करथों, का पता आवत होही। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे म होही तेन ला देखबे रे बठवा। अरे यार, बनाने वाला ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला 2 साल के लॉकडाउन में बना हे रे। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? इसके गुलाबी गुलाबी गाल। कइसे करबे ओला? और इसके रेशम जैसी मुलायम बाल। ओकर बाल ला मत देखबे, ओकर में जुहाँ हे कतका, तेला मोला पूछ। अरे यार, और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। ओहो। अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। महूँ जब ले टुरी ल देखेंव ना, तब ले मोरो दिल पुटुर पुटुर करत हे। अरे यार, पता नहीं ये दिल क्यों मानता नहीं, जब से इस लड़की को देखा है, मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। अब ते नी बाँचस बठवा, ते हार्ट अटैक में मरबे यार। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। ओने रे, मैं कहे रहेंव ना, मन आघू ल ठोंके नी सके, पाछू ल ठोंक देथे ले। बाप रे, अतका पर चौड़ा चौड़ा दिखाई भी नहीं देथे यार। कोनो जग मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर एक बार वो टक्कर मार ले हमारे सामने में आ जाना, वो टक्कर मारने के बाद तो खार नहीं। पता नहीं अतेक बड़ सड़क में काकर आँखी नहीं दिखत हे जो मोला टक्कर मार दिस। देखन तो दे कोन हरे तेला। अब एकर तो इहीच लड़का दिखत हे, लगथे इहीच हरे। अब एकर मजा बतान दे। ओ मिस्टर, अतेक बड़ सड़क में तोर आँखी नहीं दिखत रहिस हे? ओए हेलो, ओए हेलो, गलती तोर हे, गलत से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारेस ना, एकर सेती चुपचाप तैं सॉरी बोल अउ यहाँ से निकलते बस, समझे? एक्सक्यूज मी मिस्टर, जानथों, जानथों, तोर असन लड़का ला लड़की देखिस नहीं कि लाइन मारना शुरू कर देस, लाइन मारा नहीं तो। You are right खेखड़ी, तुम ठीक बोल रहे हो। ओए हेलो, अपन खूबसूरती में इतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चले गे। वैसे तैं कौन से खेत की मूली, चल जा जा। ए, तोर असन लड़का मोरो कॉलेज में बहुत हे, लेकिन तोर असन बदतमीज अउ खड़ूस नहीं देखे रहेंव। गलती तोर हे, तैं सॉरी बोल अउ तैं निकल। दबा बल्लू, भले नानचक टूरी हे, फेर टूरा ल बने दबाथे। ठीक, ठीक, ठीक। अरे यार, लगथे कोई अमीर बाप की बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे का चितरा चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हव, तोरे बर बना हे गुड्डू। हव, हव। अरे यार, गलती एकर रहा, चाहे गलती मोर रहा, चल जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जाथे का, अउ माफी मांग के ना ए लड़की के साथ दोस्ती कर लेथंव। बने जानथस, ते दोस्ती करबे, तहन पियार करहूं कबे, तहन एकर का मैं ठंडा म ठेलहा बइठे रहूं। इतना पिटाई पिटूंगा ना बठवा रा। चल यार, जाके बात करके देखथंव। ओए हेलो। का होगे? अजी सुनत हस? आज ना मोर कॉलेज के पहला दिन हे। अउ पता, मोला जाय म बहुत देरी हो गे रिहिस ना, एकर सेती मैं जल्दी जल्दी म जावत रहेंव अउ तोला देख नइ पाएंव, एकर कारण तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का काम? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. अरे यार, लड़का सॉरी बोलत हे, एकर मतलब अच्छा लड़का, नहीं तो आजकल के मन ह बिना गलती के काकरो सामने नहीं झुके। अउ वैसे भी गलती तो मोरो से भी होए, मैं भी तो जल्दी जल्दी म रहेंव, लेकिन लड़का बेचारा अकेला सॉरी बोलत हे, तेकर ले ना मैं भी सॉरी बोल देथंव। मतलब ये सेट हो गया। जाओ सुतो, नाचा देखे से कोई मतलब नहीं। काबर हमन कबाब में हड्डी बनबो गा। अच्छा सुनत हस? हाँ, बोल ना। ओ का हे ना, आज मोरो कॉलेज के पहला दिन हरे, मैं भी जल्दी जल्दी म रहे हूँ। अच्छा। तो मैं भी ना तोला देख नहीं पाए हूँ, गलती से टकरा गे हूँ। तेकर मतलब गलती तो मोरो से भी होए, त मोला भी माफ कर देबे, I am sorry. It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कइसे तरह चिक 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 चलत रहिसे, लेकिन एक कप प्यार से सॉरी बोले हो, एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गे यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथों। हाँ, पूछो रे, तुम्हरे दिन बादर आहे बाबू हो, पूछो, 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 पूछो। ओए हेलो। अब का होगे? अच्छा, मोला एक बात बता, वैसे तोर का नाम है जी? मैं तोला अपन नाम काबर बताहूँ? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? तोर धनिया बोही धनिया। अरे यार, जैसे कि तैं यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़ता हूँ। और जैसे एक ही कॉलेज में पढ़थन, तो नाम वाम जानना, चिन्ह पहचान करना जरूरी ना। जैसे मोला तोर से कुछ काम है और तोर नाम पता च नहीं है, तो मैं तोला कॉलेज में ओए, हेलो, ऐसा करके थोड़ी ना बुलाऊं। एकर सेती मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, वैसे बोलत तो ठीक हस, वैसे मोर नाम हरे खुशबू साहू। वाह, कतका सुघर नाम है जी लड़की के, खुशबू। नाइस। वैसे मेरे भी नाम है बदबू साहू। ते चल ले रे टूरी, सब ला बतात हस, घर चल ले रे। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मैं तो अपन नाम बता डरे हूँ, लेकिन तैं तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा है, राजा। बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा, नाम है रोंगो। अउ जे टूरा मोर खुशबू तन अई तेला। अच्छा खुशबू, हाँ? मोला एक बात बता यार, वैसे तैं काकर बेटी हस? मैं? हाँ। हाँ, हाँ। ए ह ना अपन दई ददा खोज सकथे। अच्छा, मोर बाबूजी के नाम पूछेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहत हूँ। मोर बाबूजी के नाम हरे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ। ओ। हवे गोवर्धन साहू के बेटी है, अउ मैं ओकर भांची दमांद हूँ। तुम्हर गाँव के मड़ई म इकर मन के नाचा ल देखे ला। सब ल पटर पटर बतात रे, चुचुटिया मुँह के से चल ले ले रहा। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी है और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। हाँ? अरे मत ना दिखा, सोचत रहो कि अतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लो तो लो कैसे, लेकिन वो ऊपर वाले बा, तोर तो खेल ही सब निराला है। अरे मैं सुना रहो कि भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं। अब अतना अच्छा मौका है बेइज्जती के बदला लेके मोर हाथ में, ये मौका ल अपन हाथ से जान कैसे दूं? अगर गोवर्धन साहू ल अपन बाबूजी के कदम में झुकाना है ना, ओकर से बेइज्जती के बदला लेना है, तो अब मैं ओकर बेटी ला सहारा बना के बेइज्जती के बदला ले सकता हूँ, ओकर बाबूजी ला अपन बाबूजी के कदम में झुका सकता हूँ। अब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करहूँ, प्यार के, और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाहूँ, इतना फंसाहूँ कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। और जब मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपना आप से बहुत दूर कर दूँ। और जब खुशबू मोर से दूर हो जाए ना, तब रोते, बिलखते, तड़पते अपन घर मा जाही, अपन घर मा। और ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछी कि बेटी खुशबू, तोला का होगे? तब खुशबू बोली, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर मा आही और मोर गरीब के घर में आके बोली, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला जूता के नीचे में दबा कर को। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके तोर पारी हे, बेइज्जती होय बर तैयार हो जा। खुशबू, खसक रे, नित भसक जाबे रे। ई टूरा गुंडा लहुटा, गुंडा, गुंडा। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलो तो बोलो कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के साथ अभी अभी दोस्ती होय, कहीं अपन दिल के बात बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते, और मैं चला अपने रास्ते। चल बात करके देखता हूँ। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काए? अजी सुनत हस? पता है, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होए हे, जब से गुरतुर बोली सुने ना, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय। हुचुर पुचुर होता है। मारो रे साले हो, कहीं कर, मोला कोई मतलब नहीं अब। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, मैं तोला कुछ बोलना चाहत हूँ, अगर बोलहूँ तो बुरा तो नहीं मानबे? अगर बुरा माने वाला बात होही तो जरूर बुरा मानहूँ, नहीं तो नहीं मानों। अच्छा, सच्ची में बोल दंव? बोल दे। अच्छा खुशबू, सुनत हस? खुशबू, I love you खुशबू। एक लात दे, सीधा तरिया म फेंका। मैं एक दिन I love you बोले हंव त मोला नहीं बोली त तोला कहाँ बोलही रे बठवा? खुद इंग्लिश नहीं आए टूरी ला। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। तैं तो अपन दिल के बात ला बोल डरेस। अब मोरो दिल के बात ला सुनबे? जरूर। अगर मैं बोलहूँ त बुरा तो नहीं मानबे ना? अरे यार, एमे बुरा माने वाला का बात है? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सहीच में बोल दंव? हाँ, बोल दे। I love you too राजा। लखन सिया राम चंद्र की जय। मानस प्रेमी श्रोता समाज, चलो आरती की तैयारी करो, चलो। अच्छा खुशबू, सुनत हस? अरे यार, पता है, जब से मोर प्यार ला स्वीकार करेस ना, ऐसे लगथे मोला पूरा जहान के खुशी मिल गे। और पता है, मोर दिल में कुछ बात है, अपन दिल की बात ला अपन जुबान से बोल दंव। बोल दे। अच्छा, सच्ची में बोलों? हाँ। अच्छा खुशबू, सुनत हस? अच्छा, दिल एक मंदिर है। ओहो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। और प्यार करो इसने सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। मैं भी कुछ बोल दूं का? जरूर। सहीच में बोल दूं? हाँ, बोल दे। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। अच्छा। वाह रे सुतई मुंह के। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। काबर डोकरी मन ला ज्यादा एक्सपीरियंस होथे। अच्छा खुशबू, सुनत हस? अजी लाल गुलाबी गाल है, तेरी हिरनी जैसी चाल। हैं? अजी लाल गुलाबी गाल है, तेरी हिरनी जैसी चाल। गले लगने का मन करता है, मगर इज्जत का है सवाल। अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? अजी एक ठन रोटी ला दू झन ला कइसे बांटों? राजा ला तो खुशबू मिल गे, का मैं डोकरी ल चांटों? बताओ, बताओ। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ? अरे पता है, जब से तोर से मिले हों ना, ऐसे लगथे कहीं दूर घूम के आथे। ए जाओ, पेड़ पार जाओ, हम मड़ई होत, जाओ। वाह राजा, तैं तो मोर दिल के बात ला बोल देस। अच्छा जाबो? चल। ले चल। अब बने देख के जाहू, उहाँ टूरा मन ह अब्बड़ किंजरत हे। अउ कोई कर पकड़ा गे त इतना मार पड़ही, इतना मार पड़ही। जाओ, जाओ, मार खाए बर जाओ। करे तनकी से, अरे महू रुकन, महू ला हाथ रे। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे रे तोर सने, मया होगे ना। One, two, one, two, three, four. मया होगे वो तोर सने, मया होगे ना, मया होगे रे तोर सने, मया होगे ना। पहिली नजर मा तोरे जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो मया होगे ना, मया होगे रे तोर सन, मया होगे ना। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, मोहनी गड़े हे जइसे मन के कोर कोर वो। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, मोहनी गड़े हे जइसे मन के कोर कोर वो। बेनी म झूले तोरे गोंदा के फूल वो, हिरदय में लगथे रानी गड़े जइसे फूल वो। मया होगे रे तोर सन, मया होगे ना, मया होगे वो तोर सन, मया होगे ना। तोला पाके चिंता नइ हे मोला कहीं बात के, नींद भर बूटा होगे, नींद नहीं रात के। तोला पाके चिंता नइ हे मोला कहीं बात के, नींद मोर गुन्ना होगे, नींद नहीं रात के। सपना म आए रानी मोला गुदगुदाए, एक झलक म मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सन, मया होगे ना, मया होगे रे तोर सन, मया होगे ना। पहिली नजर मा गोरी जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सन, नैना लगे ना, मया होगे रे तोर सन, मया होगे ना, मया होगे वो तोर सन, मया होगे ना, मया होगे वो तोर सन, मया होगे ना, मया होगे रे तोर सन, मया होगे ना, मया होगे वो तोर सन, मया होगे ना। मोला मारबे रे भूतही के। हाय रे, भारी गरू रे टूरी हे। मारिस ते मारिस, लेकिन मैं खुद फायदा में रहे हूँ। ए मला का सूंघ दे हे रे, मन किसी नहीं छोड़ा थे। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ, भूसड़ी। अच्छा खुशबू। हाँ राजा। चल ठीक है, मैं घर जाता हूँ ना, बाय। वाह राजा, तोला तो आए अभी ज्यादा टाइम भी नहीं होवत हे, अउ घर जाहूँ बोलत हस। हाँ, एको कन अउ मत आन राजा, तहन रोपा जगाबो। अरे यार, अपन हाथ की घड़ी देख, 4 बज गे। हाँ तो? तो अरे तोला घर जा म देरी होही ना। अगर ते घर चल देबे ना राजा, तो मैं बात नहीं करूँ, मैसेज नहीं करूँ, कॉल नहीं करूँ, कुछ भी नहीं करूँ। तोला घर जाना है ना तो जा। डारस साले के नंबर ला ब्लैकलिस्ट कर। अरे यार, छोटे छोटे बात बर नाराज हो जाथस। अरे पगली, मोर बात ला समझे कोशिश कर। का बात ला समझों? अरे यार, देख, तोला घर जा म बहुत देरी हो गे हे ना। अगर तैं घर देरी से जाबे तो तोर मम्मी तोर पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ आथे अउ कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे ना तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हूँ कि जल्दी घर जा। हाँ, वैसे बोलत तो ठीक हस, लेकिन कल कतना टाइम कॉलेज आबे? 10 बजे। ओकर से पहले नहीं आ सकस? ले 3 बजे रात के खुसर जहूँ कॉलेज। जतका बेर खुलही ततका बेर तो जही का रे बपरा ह। अच्छा, एक काम करबे, जैसे ते घर से निकलबे ना, मोर पास कॉल कर लेबे, ठीक है? हाँ, ठीक है। Bye. Bye. Love you. Love you too. सीढ़िया ल देखबे, हपट के गिर जाबे, टूरी ल मत देख। कई झन तो ये टूरीच के चक्कर में झपा के मर जाथे। काबर नी झपही, काबर नी झपही? क्योंकि प्यार अंधा होता है। अबे कहाँ चल रे डोड़का मुंह के? करे तन चल। मैडम जी नमस्ते। नमस्ते। ते कैसे अतना लेट कर देस? अउ ते कैसे बठवा ल सेट कर देस? हैं? सब ला देख डरेस? सब ला का रे? तुंहर पूरा गदर पिक्चर ला देख डरे। बस सन्नी देओल ही बोरिंग ल उखानही, उहीच बाँचे। अच्छा पढ़त हस, अच्छा पढ़त हस। त माँ ला मत बताबे हैं। काबर नी बताहूँ, काबर नी बताहूँ? अरे माँ अइसने अइसने नी जाने। कैसे? माँ अइसने अइसने नी जाने। अच्छा, तोर माँ ह प्यार मोहब्बत ल नी जाने? नहीं। त ते कते तन ले टपक गेस रे? मैं का जानूं? ते ऊपर तन ले करा पानी असन गिरे होबे टूरी में। अच्छा काम करत हस ना। अरे मत बताबे माँ ला। कैसे करत रहे हो? हमन तो डांस सीखत रहेन उहाँ। काय बर डांस सीखत रहे हो? काबर कि ना हमर कॉलेज में एनुअल फंक्शन होही तेकर सेती। Annual function? हाँ। कॉलेज में सीखते, जंगल तन सीखे ला रे? त हमर कॉलेज में जगह नहीं रहिस हे। ओतका बड़ मैदान हे ते कमी पर गे, मैं नहीं देखे हूँ का? त मत बताबे माँ ला। मैं बताहूँ, मतलब बताहूँ? नहीं, मत बताबे। त महूँ ला त कुछ फायदा होना चाहिए। एमे तोर का फायदा रे? मोला रोज छोटे पापा कबे तब मैं नहीं बताऊँ। छोटे पापा। इसने बोले का, नहीं तो बताई दूँ मैं। जा रे, जावो रे, डौकी दाई देखथे तहन अब्बड़ गारी देथे, अब्बड़ जान में आथे। रे, चल जाबोन। अउ सुनत हस खुशबू? काए? अउ टना टना टूरी। अउ तोरे बाल खुला खुला। अउ मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई ले हस रे। चल ना। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। चल ना। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। माँ, ए माँ। चुप रह छेरी मुँह के। का रे? चिल्लाए नहीं, किधर रही असन बासत रही। कैसे चिल्लाऊं? थोड़ा स्वर से नहीं बोल सकत? स्वर से? स्वर कैसे बोलना जानता? कैसे? मैं। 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 हर। मोला नहीं आय उसने। नहीं जाना ते बोकरा ल धर। टूरी नहीं तो कहेच ला चिल्लाय नी जाने भाई, एक कनी ऐसे नरियाथा रे। बोकरा ल पूछथे तिसने नरियाथा, तहन डोकरी दे दौड़त ले हमर बोकरा ल। हाँ। कोन पूछा? चल। ये खुशबू, ये दई, हमर बोकरा ल कोन चोराथे बेटी, देख तो रे। अब वही देखत रहे, चल। कब तक जवानी छुपाओगे रानी, कुंवारों को कितना सताओगे रानी। कब तक जवानी छुपाओगे रानी, कुंवारों को कितना सताओगे रानी। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। ये देख डरे रे। कैसे करथे रे माँ हा? लगथे तोर दई के जवानी अउ चढ़त। ये हरामी। चुप रे, कैसे कैसे गोठियाथस? हेलो माँ। हेलो। हेलो माँ। मौका के फायदा उठाऊं का? लेड़गा नहीं तो। ते कैसे करथस रे? ते पोटारे तइसने महूँ पोटारत रे। अरे, मैं पोटार सकथों, काबर कि ओ मोर माँ हरे। महूँ पोटार सकथों। काबर? भुला गेस, मैं तो छोटे पापा हूँ। बता, बता, बता। का हो? ए वो आ तो। छोटे पापा। हाँ, इसने कहे। ए माँ, कहाँ गे रहेस वो? तोला अब्बड़ जान के चिल्लात रहेन। घरेच में तो हाबों रे, कहाँ जाहूँ, कतका काम बुता परे। ए, कहाँ जा रहा है डोकरी का? त बाहिर भाटा घलो नहीं जाओं मैं, हाँ? सबो ल पूछत रथे, ओतका बेर हमर खुशबू के पापा नहीं पूछे, मन जेती पाते ती भाग जाथन। तहूँ बहिर जाथा? तो जाओं नहीं गा। मैं तुहाँ सुंदर सुंदर असन नहीं जावत होही। ए दई, उसने मन तो ज्यादा हगरी रथे। माँ। का हो गे नोनी? मैं रोंगो संग कॉलेज नहीं जाऊँ। का हो गे? मैं तोर संग खुद नहीं जाऊँ रे, लाइन मर्री। दे। काला गोठियाथा। जानत हस, मैं कॉलेज ले आत रहेन ना। हाँ। त रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। का सुनत हों मैं, हाँ? हैं? काबर मारिस मोला लइका टुरा? कब मारे हूँ बे? अरे, ते खुद अंते अंते सुनथस, मैं तो उसने कहेच नहीं हूँ। अब झापड़ दूँ, फेंका जाबे। एला कब ले डरेस रोंगो, देखा ना, मस्त दिखत, कहाँ ले हस रे? महूँ इसने वाला पापा ल मंगाहूँ, ऐसे कर ना। मार डारी के मोर लइका ला। फोकट फोकट के मत कहे कर, समझ के मोरे हाथ ला धर के अपने ढेंटू में लेगत हे, मत बताही के नाटक मारत हे। अउ जानत हस माँ, आज मोर सहेली के बर्थडे रहिस हे। हाँ, हाँ, त मैं ह ना मोर सहेली बर बैग ले रहेंव, मोला दूहूँ कहिके। हाँ, हाँ, हाँ। तेला रोंगो चोरा के धर ले हे। एकर से दिल में गाँव भर में गारी सुनात रथों गऊ। ये काकर बैग हे? मोर सहेली के। साले टूरा मोला सहेली कही रे। अरे, ओहा तो टूरी हरे। वो नाचत रही तोर सन एकदम बठवा सन ते टूरी हे। हाँ। त ओकर तो नान नान चुंदी रहिस रे। अरे, त वो अपन चुंदी ला कटवा डरे हे। अच्छा, ओकर डोकी दई मरी तहन मुंडी हो गे। हाँ। कहीं टूरी मन मुंडी होई। काबर मारथस टुरा? कहीं टूरी मन मुंडी होई वो। ओहो, मॉडर्न जमाना हे, फैशन के जमाना। हिप्पी कटिंग कटाइस होही दई। महूँ कटवाहूँ। ए माँ, मैं कॉलेज गेंव ना, तहन छत में अपन कपड़ा मन ला सुखा दे रहेंव, निकाले हस माँ? त पहिली नहीं बता रहे तेस मोला। ले, वो मैं जात हूँ, अपन कपड़ा मन ला निकालहूँ, तोर काला निकालना हे रोंगो? मोरो चड्डी ल हेर देबे। छी रे, मैं नहीं निकालों, अब्बड़ बस्साथे। त मोर बिना परमिशन के मोर सामान मन ला काबर सूंघथो रे? मैं नहीं सूंघों रे। ए, हा नहीं सूंघे रे, मैं हा सूंघथों। मैं जात हूँ माँ। मारूँ। आनी बानी पूछत हे, काम बुता म ध्यान नहीं आवे। सूंघई सूंघल करत हे। अउ उसने नहीं कहा, हेर देबे, नहीं बेंदरा मन खा जाथे, ते नहीं जाना। ए भगवान, कहीं कपड़ा लत्ता बेंदरा खाही। एक दिन वो मोर कपड़ा ल बेंदरा ह पहिन के पीपर रुख में चढ़। ई पाके हेर देबे कहा, ते नहीं जाना। ना, माकरी बेंदरा होही, पतोरा ले आ रहिस होही। अच्छा, वो सब ला तो छोड़ गा। ते मोला ये बता, हमर नोनी के पढ़ाई लिखाई ह कैसे चलत हे? एक नंबर चले, गांव भर में, पूरा पेड़ पार में, पूरा बालोद जिला में टॉप करही। गा। टॉप। हाँ। अये रोंगो। ओए। बेटी हो तो बाबू मोर खुशबू जैसे गौ किंदे नहीं ठगो। हाँ। काय चीज की कमी हे मोर लइका में? पढ़ाई लिखाई में पास, नचई गवई में पास, काम बुता में पास, सब चीज में एक नंबर। मोर लइका सही दिया धर के खोजे ल नहीं मिले दाई। हाँ, त लइसे हालात हे, अतका पन तो मरारिन मन भाजिन नहीं हला। हो, तोर बेटी मन काम बुता म फर्स्ट, हाँ? पढ़ाई लिखाई म फर्स्ट, नचाई गवई म फर्स्ट, अउ लाइन मारे बर घलक फर्स्ट। जे दिन में जानबे डोकरी, ओ दिन में सीधा होबे भाग। ओहो, मोर लइका के बारे में का तारीफ करों मैं, हाँ? मोर बिहाव नहीं हो रहिस ना। त तहूँ लाइन मारी रहे। हमन नहीं रहेन उसने। शरीफ खानदान की शरीफ लड़की रहेन। ओ, दिखत तोर पहनावा ओढ़ावा कतका अरे, शरीफ। मैं मोर जवानी में जैसे रहेंव ना, हाँ। मोर लइका मोरे असन फोटोकॉपी देई। चाल चलन, रूप रंग, आदत व्यवहार जैसे महतारी उसने बेटी समझे। अब धान ह बने हे त ओकर बीजहा घला बने रही। मैं दू मत वाला बातें नहीं है। ए डोकी दाई। हाँ। या तो। का होगे? तोला बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहत रहेंव। काय बात हे? अब ये लोग लइका मने खांसे और सिरप निकले ते सारा। अब समझदार आदमी ल इशारा खाबे। अरे, बड़ मजाक करथे दई गो। त मैं तो डोकी दई हे त मजाक नहीं करे हुआ। हाँ, त काय बात हे बता। तोर बर एक ठन गाना गाहूँ कहत रहेंव वो। मोर बर? आज त खुशबू के पापा ह नहीं गाए, काय गाना गाबे? एहे के वो दाढ़ी वाला, वो पागा बांधे रहिथे, तेला काय कथे वो? विवेक शर्मा। मस्त लागथे ओकर गाना। ओकरे गाना महू ला कदे वाला अच्छा लागथे? ये वाला, मोर फलानिन हा। अब्बड़ सुनथों मोबाइल में मैं। वही वाला गाओं? गा तो। भांवर माछी आगे। दिखे मा चुक चुक, पादे मा फुस फुस, बदबू बवाल हे। मोर फलानिन हा भारी पदरी। बने गाना गा रे कहाथों, पदरी पदरा गाना सुनात मोर। सुहाय नहीं हे के। नहीं जानस तो काबर गाथस? त मोर मोबाइल के स्पीकर फट गे, वो झनझनाथे त बने सुनाई नहीं। कहीं उसने कहीं बने सुनतेस त बने गातेस दई। ए डोकरी दाई, काई? आज हमर घर में कोन आय जानथस? कोन हे गा? आज तोर बहिनी मन नाचा देखे ला आत हे। त मैं जानत हों, सुबह के मोर घर फोन लगा डारिस। कोन कोन आत हे वो? हमर बहिनी हे, हाँ। ओकर दो झन लइका, अउ हमर बहिनी दमाद। ए वो? हाँ। तोर बहिनी मन मस्त मस्त हे वो। हमर बहिनी मन असन बेटा, इंटरनेट में खोजे ले नइ मिले। अतका सुंदर, अतका सुंदर, अतका सुंदर, स्वर्ग की अप्सरा रानी परी असन झल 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 कर। अब्बड़ सुंदर, अतका सुंदर खानदान हमरे खानदान में पैदा ले हे दई। अब उदाहरण के लिए मोला देख ले। तेरा साले बुड़गी भैंसी। भाग। जलथों मैं खूबसूरती से। बड़ी सुंदर। ओ, कतको सुंदर हे। कइसे? दू ठन हाथ होही, दू ठन गोड़ होही। त रही। कहीं एक्स्ट्रा सामान थोड़े लगे होही। आई। ये गोठियात हे मोर कहे के मतलब, ये लाइट मन ला देखत हस? हाँ। ये लाइट मन जइसे चकचकात हे ना, हाँ। हमर बहिनी मन के चेहरा उसने चक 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 चक। ओ साले लाइन गोल होत हे, दिया बारे के जरूरत नहीं। या। अब्बड़ मजा आथे। गोठियात हे डोकरी हे। ए, हाँ, सुन ना त, सगा पहुना मन आत हे गा, अउ घर में कहीं साग सब्जी नहीं हे। का साग ला रांधे, उही साग ला रिवर्स फॉरवर्ड करके खाए लगथे। नहीं दई, कुछ नवा सब्जी बता जो आज तक कोई नहीं बनाइस होही। कोई नहीं खाए तइसने वाला बता। हाँ, बता, बता। ए साले हर देखा तो नहीं, हमर गांव में ना दिनों दिन कुकुर के जनसंख्या मन इतना बढ़त हे। त ओकर से हमला ए दाई, जतका हमर गांव मड़ई सगा आही नहीं, हाँ। सब झन बर कुकुर बिरयानी। हाँ। तहन नाचा देखे जाई तहन भौं। चुप पागल, ते खा लेबे, तोर संगवारी मन ला खवा देबे। त कइसे करूँ ले बता? ये दे मैं रखिया बरी बनाहूँ, हे मस्त लागथे। हाँ। तुमन बाजार चल दो नोनी संग, 1 किलो भांटा ले आबे। 1 किलो भांटा। 1 किलो पताल। 1 किलो पताल। अउ मोर बर 20 रुपया के सुस्की। तोला रे साले टेड़गी बिच्छी का दुनिया का लाभ दूँ। फेंका जाए। जल्दी हो, हैं? चल, आवत हूँ। हाँ। अउ टूरी जल्दी भेज देबे, मैं दोबारा कॉलेज नहीं जाहूँ, तहन कॉलेज तहन छोड़ के आहूँ। हाँ। ठीक है, कहाँ हे मोर झोला हे? पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुपया दव मोर नाव मा। पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुपया दव मोर नाव मा। मिले आबे छुरा के बाजार मा, मन के मिलौनी मया जोर लेबे वो, मन के मिलौनी मया जोर लेबे वो, मन के मिलौनी मया जोर लेबे वो, मन के मिलौनी मया जोर लेबे वो। पूछत पूछत आहूँ टूरी नाव ला, रूपनाथ बनबिलवा टूरी नाव ला। साले भूतहा मेछर्रा अपन नाव ला गाना, मोर नाव ला नी जोड़ते बे। साले, अउ का बोटर बोटर देखथस बे? आँखी ल कोचक दूँ साले। या रूपू। काय? मैं दूसरा होही कहत रहेंव बे। या। या जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम। कहा? तोर मेछा ह बे। करिया आदमी हो, बड़े बड़े मेछा राखे रही। हमन यादव मन राखथन यार मेछा, तोला का हे? तुमन ला सैलून वैलून नी मिले रे? ओ, सैलून मिलथे गा, राखथन हमन यादव मन ह। यादव? त? का यादव? झरिया यादव हरन हमन। हाँ, हमर गरियाबंद जिला तन झरिया फरिया नहीं हे। हाँ? हमर तन दूसरा यादव। का यादव हे? गरियाबंद हे। रउत लड़ंगा काय भड़ंगा। तुंहर भड़ंगा मन सन लेन देन नी चलत होही। नी चले उकर मन सन। नी मिले उकर मन सन। हाँ, हाँ, हाँ। अइसे का? हाँ। मैं हाथ मेछा राखबेच नहीं करंव। काबर? मोर तो हमेशा क्लीन रथे। हाँ यार, एकदम चिक्कन हे। कइसे नहीं राखस? मोर बाई अब्बड़ गारी देथे। काबर जी? मत रखे कर कथे। हाँ? अब्बड़ गड़थे कथे। ते नहीं जानस यार। हाँ भाई, कहाँ भाई? तो अइसने बड़े बड़े में नहीं गड़े, अइसे खूंटी खूंटी में ज्यादा गड़थे। अरे यार, वो दाऊ टूरी ल देखे हस का? अच्छा, वो खुशबू ल कथस? हाँ? वाह, ओला त मैं रोज देखथंव। हाँ, झापड़ दूं नी, पेटी सन पाछू तन फेंकाबे। खुशबू सिर्फ मेरी है। अरे बास रे। ओला मत देखबे। नहीं देखंव, हाँ। अब बता। हाँ। खुशबू ल देखे हस? नहीं देखे हंव। साले तोर आँखी फूट गे हे बटरेंगवा। अतका बड़ आँखी बना हे त नहीं देखते। अरे यार, त मोहिच ला चमकाथस। चुप! पागल औरत। हैं? मैं औरत हंव? का यार? मैं औरत हंव? का यार? मैं औरत हंव? त मैं देखे हंव त मैं जानहूं। या तो ते खुद चेक करके बता, या तो डॉक्टर मन का चेकिंग कराई जा। मोला डबका अइसन करथे भाई। अगर खुशबू आही ना, त ते भेज देबे बाजार तन जा। ले भेज दूं यार। टूरी कहाँ चल दिस ना रे? ले ठीक भेजहूं। कहाँ जावत हस गोरी वो? कहाँ जावत हस गोरी वो? लकर धकर, लकर धकर, लकर धकर, लकर धकर। मैं देखंव रे तोला टकर टकर, टकर टकर। का जादू डारे, का मंतर मारे, का जादू डारे, का मंतर मारे। घूमत रहिथंव मैं हा लटर लटर, लटर लटर। का बतावंव मैं तोला मन मा हे डर, मन मा हे डर। मोर दिल हा करथे धकर धकर, धकर धकर। अरे, मस्त वाला कपड़ा रे। आन दिन तो आज जींस टॉप में पहिर के जास रे, आज कइसे सलवार सूट पहिन के जात हस? अरे, आज ना मोर रिजल्ट अवइया हे, तेकर सेती सूट पहिन के जात हंव। अइसे का? कहाँ ले, मड़ई में लेस का? नहीं, पापा रायपुर ले भेजवाए हे। रायपुर ले? हाँ। कहाँ ले? कपड़ा दुकान में ले होही रे। अइसे का? हाँ। इस साले डोकरा के आँखी वाँखी दिखथे नहीं रे। कइसे होगे तेमे? ये साले चिरहा ल काबर भेजे हो? अरे, डिजाइन हरे हा। ये साले चिरहा ल डिजाइन कथे। ये डिजाइन नहीं हे, कपड़ा के महत्व हे। कइसे? ये एसी वाला कपड़ा हे। जइसे गर्मी के दिन में ना, अइसे टांग दे। ठंड ठंड, कूल कूल। ये कपड़ा के बारे में तुमन मालूम नहीं हे, समझ। चल रे, मैं हे जात हंव, बाजार जात हंव। आज ना तोर मौसी मन अवइया हे। अउ मौसा मन नहीं आत हे? ओमन नहीं आत हे, नाचा के झरत ले मोला मौसा कबे। मैं नहीं कहंव, तिहीच तो छोटे पापा कबे कहे हस। अब छोटे पापा ल मार गोली। त काय कहूँ? छोटे। छोटे। मौसा पापा। मौसा पापा। ठीक हे, अब छोटे मौसा पापा। हाँ, ले ठीक हे। तोर मौसी मन के रहत ले उसने कबे। हाँ। अब मैं बाजार जात, तोर बाजार तन कहीं काम हे? हाँ, मैं पार्लर जाहूँ। काला कथे पार्लर? अरे, ब्यूटी पार्लर। ओला उसने नहीं कहय रे। त कइसे कथे? ओला महिला सैलून कथे। उहाँ काय काय रोकथे रे? अरे, मैं थ्रेडिंग बनवाए बर जाहूँ। साले मेछा मेछा रोकत होही तुमन मन के का। अब बाजार तन ले कहीं लानना हे? हाँ, मोर बर मिठाई लानबे, रसगुल्ला लानबे अउ एक दर्जन फटाका लानबे। फटाका? हाँ। तोर दई के नोनी बाबू अवइया हे का रे? चुप रे। त देवारी न दसरहा त काला फटाका ल कइसे करे? अरे, मैं पास हो जाहूँ त फोड़बो नहीं। चल ठीक हे, मैं तुरंत आत हंव। हाँ। अउ बठवा तन मत जाबे ना। नहीं जांव रे। हाँ, ले चल, ठीक हे। अतना टाइम हो गे, राजा ला तो बोले रहेंव जल्दी आ जाबे करके, लेकिन ओकर अभी तक अता पता नहीं हे, कहाँ होही, कइसे होही, कुछ भी पता नहीं। तेकर ले ना फोन लगा के देखथंव, का पता रास्ता में होही। हेलो राजा। हेलो। कहाँ हस? अरे यार, घर में हंव मैं। घर में हस? हाँ। का बोले रहेंव मैं तोला? मोला का बोले रहे? 10 बजे कॉलेज आ जाबे करके बताए रहेंव ना। अरे यार, घर में बाबूजी अकेला रहिस तो ओकर साथ काम करत रहेंव। मैं कुछ नहीं जानंव, ते जल्दी आ, काबर के ना मैं हमर घर के नौकर संग आहूँ, ज्यादा टाइम तक नहीं रुक सकंव। तोर नौकर ला ते हमेशा काबर साथ में आगू पाछू घुमात रथस भाई? जल्दी आ बोलत ना। तोर मम्मी कहे रथे का कथंव? अच्छा बाबा, ते एक काम करबे, ते पहली पहुंच जाबे, मोर इंतजार करबे, मैं पहुंचहूं तोर इंतजार, ठीक है? हाँ, ठीक है। बाय। बाय। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोरी मन मोहना, तोला देख के मोरी मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। काला कथे मया मया। हाँ, काला कथे मया मया। बिन पानी मछरी का तड़पों सनम, का मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, मन ह मोर मोहाए। बिन पानी मछरी का तड़पों सनम, का मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, मन ह मोर मोहाए। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर खातिर मन ह मोहागे सनम। जब ले देखेंव तोला मया होगे मोला, तोर खातिर मन ह मोहागे सनम। दिन मा सनम, रात मा सनम, हर पल तोर सुरता। हाँ, काला कथे मया मया। हाँ, काला कथे मया मया। चल ना बसाबो मया के घर, दूनों संग मा जिंदगी बिताबो। मैं तोरी धरती, तैं मोरी गगन, एक दूजी मा खो जाबो। चल ना बसाबो मया के घर, दूनों संग मा जिंदगी बिताबो। मैं तोरी धरती, तैं मोरी गगन, एक दूजी मा खो जाबो। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर खातिर रानी अब जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोर खातिर रानी अब जाना कहाँ। रात मा सनम, दिन मा सनम, मोला आथे तोर सुरता। हाँ, काला कथे मया मया। काला कथे मया मया। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के मोरी मन मोहना, तोला देख के मोरी मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। खुशबू। का राजा, इही तोर आए के टाइम हे? मैं कतका कतना टाइम के तोर वेट करत हों, ते हमेशा अइसनेच लेट करथस। पता है खुशबू, ते हा जितना समय के आयस ना, मैं भी हा उतना समय के आ गे हों। मगर मैं तोला छुप के देखत रहेंव, अगर खुशबू मोला एक पल नहीं देखही तो कैसे करही करके। पता है ना राजा, मैं तोला एक पल भी नहीं देखंव तो मोर दिल एकदम बेचैन हो जाथे। राजा का करत होही, कैसे करत होही, कैसे होही करके हमेशा तोरेच बारे में सोचत रथंव। अच्छा, पता है खुशबू, मैं भी ना घर में हमेशा तोरेच बारे में सोचत रथंव कि खुशबू का करत हे, कैसे करत हे। अरे, अतना समय तो खुशबू के मोर पास पाँच-छह बार कॉल आ जाथे, लेकिन देख ना, खुशबू आज मोला एक बार भी कॉल नहीं करे करके। पता है खुशबू, जैसे तोर हाल है ना, वैसने मोरो हाल है जी। सहीच में? हाँ। अच्छा खुशबू, मोला एक बात बता। का बात? अरे यार, मैं तोला कुछ काम बोले रहेंव ना? का काम बोले रहेस? ते तो रोज मोला कुछ ना कुछ काम बोलथस, अब मोला कैसे याद रही कि ते मोला कुछ काम बोले रहेस? सच में ते कितना भुलक्कड़ हस। अरे पगली, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलने वाला रहिसे, मोर काम हे त तोला देख के आबे बोले रहेंव ना? हाँ, ओला तो मैं देख के आए हूँ। अच्छा, तो एक बात बता, वैसे तोर रिजल्ट के का होइस यार? मोर रिजल्ट के, मैं तो पास हो गेंव राजा। सच में ते पास हो गे? हाँ। ए खुशबू, काय? ये तो बहुत खुशी के बात है यार कि तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस। अच्छा, मोला एक बात बता, का बात? वैसे मोर रिजल्ट के का होइस यार? तोर रिजल्ट के, ते भी पास हो गेस। सच में मैं भी पास हो गया? हाँ। ए खुशबू, काय? आज तो डबल डबल खुशी के मौका है यार। तोर रिजल्ट निकलिस, तैं पास हो गेस, मोर रिजल्ट निकलिस, मैं पास हो गया। आज तो फुल घूमबो, फिरबो, फुल एंजॉय करबो, फुल शॉपिंग कराहूँ मैं तोला। पता है राजा, एक ठन अउ खुशखबरी हे, जेला ना मैं तोला बताना चाहत हूँ। अच्छा, मोला एक बात बता, आज हमर दोनों झन के रिजल्ट निकलिस, एकर से बढ़ के अउ का खुशखबरी? ए राजा, शमशान घाट के मुर्दा। अघोरी है मैं अघोरी। आज इस नाग नागिन को मेरे को पकड़ना है। जय त्रिकाल देव। कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन की। कितने दिनों के बाद है आई सजना रात मिलन की। अब हम तेरे बिन राम दुहाई आई सजना रात मिलन की। कितने दिनों के बाद आई सजना रात मिलन की। तो यहाँ पर छुप कर बैठा है। अच्छा खुशबू, वो का बात बताने बर रहे हे? पता है राजा, पहले ना हमर घर हमन दो झन रहत रहेन, अउ अब ना हमर घर तीसरा मेहमान आने वाला है कल। ए खुशबू, काय? ये तैं मोर साथ का मजाक करत हस यार? मैं का मजाक करत हूँ? हाँ, अरे यार, कल तोला कोई लड़का देखे बर आने वाला है। अगर तोर शादी काकरो साथ हो जाही ना, अरे वही पागल, मैं तो जीते जियत मर जाहूँ रे। ओहो राजा, तैं तो मोर बात ला समझत ही नहीं हस। पहले मोर बात ला समझे कोशिश तो कर। देख खुशबू, अरे बात ला जलेबी कस गोल गोल घुमा मत यार। का बात है, कैसे बात है करके ना सीधा साफ साफ बोल डाल यार। अगर मैं ये बात ला बताऊं त गुस्सा तो नहीं करबे ना? अरे वो पगली, एमे गुस्सा की का बात है? अरे तोर से दिलो जान से प्यार करे हूँ, एमे गुस्सा की कौन सी बात है? सच में बता दो। हाँ बता दे। राजा, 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 मैं प्रेग्नेंट हूँ राजा। बोलो बजरंग बली की जय, श्री रामचंद्र की जय, जय जय श्री राम, जय जय श्री राम। अब मरो साले हो। का किहिस हे? काय? कैसे टूरा टूरा मन प्रेग्नेंट हो जा? उसने नहीं कहा है गा, तुमन नहीं जानो, नान नान लइका हो। ओला मैं जानथो का किहिस तेला। ओला का किहिस जानथो, परमानेंट। परमानेंट मतलब रेगुलर। मने ए लड़की जोन हे ना, ए लड़का बर परमानेंट जाना चाहत हे। अउ यह दे मन अंते तंते बोलथे, नान नान लइका मन। अच्छा, मतलब खुशबू माँ बनने वाली है। अब खुशबू तो कोनो दूसरा लड़का के बारे में सोच भी नहीं सके, न कोनो दूसरा लड़का के साथ शादी भी नहीं कर सके। और हाँ, एकर से अच्छा मौका कब मिल सकथे कि खुशबू ला अपन आप से दूर कर दो। अरे आज जैसा भी हो, चाहे साम दंड भेद जो भी आजमाना पड़े, आजमाहूँ, मगर खुशबू ला अपन आप से ना दूर करके रहूं। अरे जब तक खुशबू ला अपन आप से दूर नहीं करूं ना, तब तक जो अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेके जो अपन मन में ठाने हों, वो पूरा कैसे होही? अरे गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में कैसे झुकाहूं? और जब आज खुशबू मोर से दूर हो जाही ना, और अपन घर में जाके जब अपन हाल के बारे में बताही, तब गोवर्धन साहू ला पता चलही कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे जब इंसान के बेइज्जती हो जाथे ना, इंसान मरना पसंद करही, मगर जीना पसंद नहीं करे। गोवर्धन साहू, अब तोला पता चलही कि बेइज्जती के एहसास होथे का। अरे यार, लेकिन मैं खुशबू के पास जाऊं तो जाऊं कैसे? हाँ, अच्छा, अब मैं खुशबू के पास जाके ना बिल्कुल नाटक करूं, नाटक। वो भी कैसे? बिल्कुल अनजान बन के। ऐसे नाटक करूं कि मोला कुछ बात पता ही नहीं है, ना कुछ बात जानों भी नहीं। चल, खुशबू से बात करके देखता हूँ। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काय? अरे यार, का बात बोलना चाहत हस, मोला कुछ भी समझ में नहीं आय। देख, हवा की तरह मोर पास आथस अउ कुछ बोलथस अउ झोंका की तरह बहुत दूर चले जाथस। का बात बोलना चाहत हस, मोला कुछ भी समझ में नहीं आय। ओहो राजा, मोर बात ला समझे कोशिश तो कर। ए साले टूरा खुद भोकवा हे। अच्छा, मोला एक बात बता, तैं मोर से प्यार करथस? हाँ, मैं तोर से दिल अउ जान से प्यार करथों। अच्छा, जब मोर से इतना प्यार करथस, तो बोले बर डर्रावत काबर हस? काबर हिचकिचावत हस यार? लेकिन तैं तो मोर बात ला समझत ही नहीं है। अच्छा, एक काम कर, आंखों में आंखों मिला के देख और हाथ में हाथ देख, बोल दे कि का बात है, मैं तोला डर भी नहीं लागे, ना तोला हिचकिचाहट भी नहीं लागे। सही में बोल दो। बोल दे। शाम सवेरे देखूं तुझको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारे ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं। वो गुजरे पल याद आते हैं, पर गीत लबों पे सजते हैं, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने, पर तुम आ जाते हो सामने। अच्छा खुशबू, अब का बात है, कैसे बात है, साफ साफ बोल दे यार। सही में बोल दो ना। बोल दे। राजा, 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 मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हूँ, राजा। अरे! ये का बेहुदा मजाक करत हस तैं मोर साथ, हाँ? अरे, तोला पता है ना कि राजा ला ऐसे बेहुदा मजाक बिल्कुल पसंद नहीं खुशबू। अउ तोला पता रहत भी तैं राजा के साथ ऐसे बेहुदा मजाक करथस यार। अरे ओ खुशबू, अरे आज कतना आज खुशी के मौका है। अरे तोर जेठ निकलिस, तैं पास हो गेस, मोर जेठ निकलिस, मैं पास हो गेंव। और आज तैं डबल डबल खुशी ला पल भर में बर्बाद करना चाहत हस यार। अरे ओ खुशबू, बोल दे कि ना, जेन बात बोलत हस ना, ये सरासर झूठा, सरासर मजाक है खुशबू। राजा, ये कोई मजाक नहीं होय राजा, यही सच हरे। अउ यही तो हरे हमर मया प्रीत के निशानी, अउ तोला ये बात मजाक लगत हे। अरे ओ पागल लड़के, जुबान संभाल के बात कर तैं। का बात बोलेस? मया प्रीत के निशानी। अरे ओ खुशबू, का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से का बात कर देंव? का मैं तोर साथ दू चार दिन प्यार से का घूम देंव? एकर मतलब ये नहीं कि सीधा सीधा तैं मोर बच्चा के माँ। अरे ओ खुशबू, अरे काकर बच्चा ना, काकर बच्चा तैं अपन कोख में ले फिरथस अउ बोलथस कि मोर प्यार के निशानी करके। अरे ओ खुशबू, जहाँ से मुंह काला करके आए हस ना, जा, वहीं जाके तैं डूब। आज के बाद ये राजा ला अपन शकल भी मत दिखाबे। अरे आज के बाद ये राजा तोर शकल भी देखना पसंद नहीं करे। मोर नजर के सामने से हमेशा हमेशा के लिए दूर चली जा खुशबू, यहाँ से तैं चली जा। ला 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 ला। ला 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 ला। क्यों किसी को वफा के बदले। पागल लड़की। अरे मैं तोला कैसे लड़की समझे रहेंव और तैं कैसे लड़की निकल गेस यार। अरे मैं तो तोर से सच्चे दिल जान से प्यार करत रहेंव मैं। अगर एक बार भी बोलतेस ना कि राजा मैं कोई और लड़का पसंद करथों करके, अरे राजा तोर रास्ते से खुशी खुशी हट जातेंव। अरे तोर खुशी खातिर तो राजा अपन जान भी दे बर तैयार रहिसे। अरे ओ खुशबू, तैं तो मोर प्यार ला समझ ही नहीं सकेस यार। अरे ये दो चार दिन के मेलजोल में ना, ये दो चार दिन के प्यार में राजा अपन पूरा जिंदगी भर के सपना संजो के रख डारे रहेस रे। मगर आज तैं तो मोर पूरा सपना ला तोड़ के रख देस यार, पूरा सपना ला चकनाचूर करके रख देस। हे भगवान। ये प्यार में क्यों होता है, ये प्यार में क्यों होता है, क्यों किसी को खुशी के बदले खुशी नहीं मिलती। राजा, का बोलत हस राजा? तैं मोला कोन से गलती के सजा देत हस? मोर से अइसे का गलती हो गे? मोर प्यार में अइसे का कमी हो गे जो आज तैं मोर साथ बेवफाई करत हस राजा? का बोलेस? गलती? गलती वो भी तोर से? अरे ओ खुशबू, अरे गलती तोर से नहीं रे पागल, गलती तो मोर से, मोर से कि मैं तोर जैसे लड़की से प्यार करेंव। अरे गलती तोर से नहीं, गलती तो मोर से हे ना, मोर से कि मैं तोर जैसे लड़की ला अपन दिल देंव, अपन दिल। वो बोलथस कि गलती तोर से। अउ का बोलेस? प्यार में कमी। अरे ओ खुशबू, तोर प्यार में कमी नहीं रहिगे रे पागल, कमी तो मोर प्यार में रहिगे, मोर प्यार में। अरे तोर जैसे अमीर आदमी मन बर तो हमर जैसे गरीब आदमी के मया खिलौना समान हे, खिलौना। अरे जैसे कोई छोटे से बच्चा ला कोई बाजार में खिलौना पसंद आ जाथे ना, खिलौना ला खरीदथे, जी भरत ले खेलथे, जब जी भर जाथे ना, खिलौना तोड़ के फेंक देथे। वइसने आज तैं मोर प्यार के साथ करेस ना खुशबू, यही सच हे ना? ये सच्चाई हे ना खुशबू? नहीं राजा, अइसे कोई बात नहीं हे। तैं तो आज से पहले मोर ऊपर कभी गुस्सा नहीं करे रहेस, मोर ऊपर कभी नहीं चिल्लाय रहेस, लेकिन आज तोला का हो गे? तैं काकर भड़कावा में आके अइसने करत हस? का बोलेस कि राजा तोर ऊपर चिल्लाथे, हाँ? अरे ओ खुशबू, वो बीते दिन ला याद करके देख। राजा आज तक तोर ऊपर कभू चिल्लाय नहीं रहिसे। अरे वो दिन ला याद करके देख। राजा आज तक तोर ऊपर कभू ऊंची आवाज में बात नहीं करिसे। मगर आज तैं नौबत अइसे लाकर खड़ा कर देस कि मोला तोर ऊपर चिल्लाना पड़त हे, तोला मारना पड़त हे। अउ का बोलेस कि राजा काकरो भड़कावा में सब चीज तोर साथ करत हे। अरे ओ मेरी जान, ये राजा आजाद पंछी तरह आजाद पंछी। जब उड़ना चाहे अपन मन के जाथे, अउ जब आना चाहे अपन मन के आथे। ये राजा काकरो भड़कावा में आने वाला नहीं हे। अउ हाँ, तैं का सोचे रहेस कि तोर झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ला देख के राजा पिघल जाही करके? अरे ओ खुशबू, ये तोर झूठ-मूठ के मगरमच्छ के आंसू ना तोर बाप के सामने जाके दिखाबे, समझे? ये राजा के पास ये तोर नाटक चलने वाला नहीं हे। अउ हाँ, तैं मोर से दूर जाना चाहत हस तो जा खुशबू जा। राजा आज तोला अपन प्रेम के डोरी से बिल्कुल आजाद करत हे, आजाद। अब तैं बिल्कुल आजाद पंछी तरह जहाँ भी जाना चाहे जा सकथस, जहाँ भी आना चाहे आ सकथस। मगर एक बात हे खुशबू, अगर तैं मोर से दूर जाना चाहत हस ना, तो आज तोला मोर से हर रिश्ता, हर नाता ला तोड़ के जाय ल लगही। अउ हाँ, ये राजा आज के बाद तोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे, अउ तैं मोर लिए हमेशा हमेशा के लिए मर गे। अउ भूल जाबे कि तैं कोनो राजा नाम के लड़का से प्यार करे रहेस, अउ मैं भी भूल जाहूँ कि मैं कोनो खुशबू नाम के लड़की से प्यार करे रहेंव। अउ हाँ, अब तोर लिए मोर दिल, मोर जिंदगी, मोर जीवन में कोई जगह नहीं खुशबू। अब मोर जिंदगी से हमेशा हमेशा जा खुशबू जा, जी ले अपन जिंदगी। गुड। राजा, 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 राजा। बे पठवा, रुक साले। ए! मोला छोड़ के मत जा। जाने वफा तुझको क्या दे। जाने वफा तुझको क्या दे, दिल कह रहा है दुआ दे। ये बेकरारी कैसे सहेंगे, रो रो के हम तो जिंदा यहाँ हैं, दर्द दिल हम कैसे सहे, दूर तुमसे कैसे रहे, तेरे दर्द से दिल आबाद रहा, तेरे दर्द से दिल आबाद रहा, कुछ भूल गए, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा, कुछ याद रहा। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है, या तू मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा दे। मैं तो न मांगूं किसी दर्द को, तू बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। तू बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये मुझको कैसा दिया है। या तू मुझको पास बुला ले, या दुनिया को आग लगा दे। मैं तो न मांगूं किसी दर्द को, तू बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। तू बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। बुला ले, बुला ले, बुला ले वो रब्बा, मेरे महबूब से तू मिला दे। अबे! अच्छा। तभी तो मैं सोचूं, एकर मजनू, एकर आशिक, एकर दीवाना कहाँ करके। अउ तैं हमर दोनों के बीच के बात ला छुप छुप के सुनत रहेस ना, हमर दोनों के बीच के बात तैं छुप छुप के देखत रहेस ना। अरे आज तक खुशबू के आंख में कभू आंसू नहीं आ रहिसे। अरे आज तक खुशबू मोर सामने कभू रोए रहिसे, मगर सिर्फ तोहर वजह से, सिर्फ तोहर कारण एकर आंख में आंसू आए, एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। जा, ध्यान से देख, ध्यान से देख एला। एकर कारण सिर्फ तैं हरस, सिर्फ तैं। हाँ, सिर्फ तैं। त मैं टूरी छुए तक नहीं हूँ। अच्छा, मतलब तोला अभी भी मोर बात मजाक लगथे, हाँ? माँ कसम, तोर सब मौसी कसम। वाह! तोला मोर मौसी के झूठी कसम खाए कोई जरूरत नहीं, समझे? फोकट फोकट के मोला का बता? अच्छा, मतलब अभी भी मोर बात तोला झूठ लगत हे, हाँ? अबे ओहे पागल, अरे दिलो जान से प्यार करने वाले खुशबू आज मोर से जुदा हो गे। अरे मोर बिना पर रह नहीं सकत हे खुशबू आज मोर से दूर जाए बर तैयार हो गे। अउ तोला अभी भी मोर बात मजाक लगत हे, हाँ? देख, आज खुशबू की वजह से मैं बहुत ज्यादा गुस्सा हूँ, समझे? अगर तैं मोर नजर के सामने रबे ना, ओकर ऊपर जतना गुस्सा हे, वो तोर ऊपर उतर सकथे। एकर सेती तोर भलाई इही में कि चुपचाप यहाँ से चले जा, वरना गुस्सा में तोला अतना मरी मारहूँ, अतना मरी मारहूँ नी, आईना के पास जाबे ना, ये जोन अपन शकल हे, पहचान नहीं पाबे, समझे? एकर सेती प्यार से बोलत हों, यहाँ से चुपचाप 9, 2, 11 हो जा, समझ गे? इही म तोर भलाई हे। ये गारी देबे तो नहीं जाऊँ, जा। अबे, अतना टेंशन में हूँ, तोला मजाक सूझत हे यार। देख, या फिर तैं तो पागल हस, या फिर तोर दिमाग खराब हे, समझे? मोला पागल मत कहे कर जी, मोर दिल ला ठेस पहुँचथे। अच्छा, तोला पागल। अच्छा, एक बात बता, ऐसा का बोलों कि जो तोर दिल ला सुकून मिल जाए? मोला हाफ पागल बोले कर तब ठीक लगथे मोला। अबे, हाफ पागल के जिंदगी पागल से भी बदतर होथे, समझे? साला, ठीक? हाफ पागल जी। साले, थोड़ा सम्मानित वर्ड से नहीं बोल सकस, श्री नहीं लगा सकस कहूँ में। आज के दुनिया में पागल मन ला भी सम्मान चाहिए, हैं? ऐसे बोले का तैं नहीं जाना। श्री श्री। श्री श्री। 1008 श्री। 1008 श्री। पद्म विभूषण से सम्मानित। हाफ पागल मन ला घला का अवार्ड मिले हे। वाह। पद्म विभूषण से सम्मानित। डॉक्टर। डॉक्टर। माननीय। माननीय। हाफ पागल। हाफ पागल। महोदय जी। महोदय जी। अइसने बोले कर त मोला ठीक लगथे। अबे, अतना देर तक मैं तोर से नरमता से बात करत हों, एकर मतलब ये नहीं कि साले तैं मोर कुछ भी बोलत रहबे, समझे? तोर भलाई इही में कि चुपचाप यहाँ से चले जा, नहीं तो सच में कहत हों अतना मरी मारहूँ रे। देख, मैं तोर से ज्यादा बहस करना नहीं चाहूँ, मैं तोर हाथ जोड़त हूँ, चुपचाप चले जा, मोर बहुत ज्यादा दे। सीताराम मितान। मितानी ला काबर मारत हस मितान? कब मितान बता रहे बे? काकर मितान, कैसा मितान बे? अबे आईना में जाके अपन शकल देख। तोर जैसे इंसान से कोन मितान बदही रे? त ऐसे करबे त सीताराम मितान नहीं कहूँ। अबे तोर सन मितान बदहूँ नी साले, त मोला गांव के गली में रेंगना भी मुश्किल हो जाही। अपन हुलिया ला देख साले, दू ठन काल लटका डारे हस। तहूँ नहीं लटकाबे बे। मैं काबर लटकाहूँ? देख, मैं तोला प्यार से भाई बोलत हूँ, समझ जा बात ला। हाँ, इसने बोले का नहीं आता, काबर इसने गारी काबर दूँ तोला? तैं मोर भाई हस ना? हाँ, मैं तोर भाई हूँ। मैं तोर भाई हूँ ना? हाँ, बचपन के बिछड़े ना, आज यहाँ ए पिक्चर देखे, सुनील शेट्टी के भाई पिक्चर। भाई पिक्चर के का जरूरत हे तोला? चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी फड़के तो दिल ये मेरा रोता है। साढ़ू साढ़ू मैं अक्सर। भाई बोलत हों त साढ़ू बोलबे रे। त भाई भाई तो मन तो गलत साढ़ू होथे का बे? अबे साढ़ू वाला भाई नहीं बोलों रे। अरे मैं साढ़ू वाला भाई कहत रहेंव। साला ला कइसे समझाओं का तू? तैं खुद समझा समझा मोला खुद पागल हो जाबे तैं। लास्ट अउ अंतिम बार समझा के देखहूँ, अगर एकर बात नहीं समझे नी तो कसम से कहत हूँ। देख, मैं तोर पाँव परत हूँ, यहाँ से चले जा। खुशी रह, कतका बेर आई जी। पाँव परबे त खुशी रानी को तो ऊपर टेर के देख। देख, तोला लास्ट अउ अंतिम बार बोलत हूँ, समझ गेस? अगर एकर बात नहीं केस नी, कसम से कहत तोला भगवान घलो मोर हाथ से मार खा। उंगली कोन ला दिखाए रे? तोला, समझे? तेरी जात का पैदा मारूं, तेरे नाम का कुत्ता पालूं। जा पाल ले, सुबह शाम राजा राजा जपत रहे, समझा? काटने को नहीं आता और भौंकने को चले आए बे। अबे जा, जा। ए कातिया! अबे कौन कातिया? कैसा कातिया बे? सातों को सात एक साथ मारूंगा। अबे ओए, पहले मोला अकेला ल मार के दिखा, बाकी छै कोन? बाद में मारना, समझे? ये मजदूर का हाथ है कातिया। तो मैं का करूँ? 2.5 किलो का हाथ जब पड़ेगा ना, अच्छा। उठता नहीं बेटा, सीधा ऊपर उठ जाता है। अबे ओए, अपन 2.5 किलो का हाथ ला अपन पास संभाल के रख, समझे? अगर राजा से लड़बे ना, तो 2.5 किलो का हाथ ला उखाड़ के फेंको नहीं, कुछ समझ में नहीं आही, समझ गे? ये पिक्चर देखे, जाट पिक्चर, सनी देओल। इतना पंखा म घुमा घुमा के पीटथे ते भुला गेस। हैं? ओमे एक डायलॉग ला सुने हस बे? अबे मोला फिल्मी डायलॉग से का मतलब बे? मैं इडली खा रहा था। सॉरी बोल। मैं और सॉरी तोला। अबे दूध मांगोगे तो खीर देंगे। अच्छा। साले खुशबू मांगोगे तो ठाड़े ठाड़ चीर देंगे। अबे ओए पागल, मोला खुशबू चाय भी नहीं, समझे, जा रख ले। आ गया मेरे मौत का तमाशा देखने वाला। जा, जा। ए राजा। हाँ, बोल। महूँ मोर दाई के दूध पिए हों रे। तो मैं का करों? अगर तैं भी एक बाप के औलाद हस ना। अच्छा। तो चला, चला, चला। मोर सन दूधी हाथ हो जाए। अच्छा, मतलब तैं ये राजा साथ लड़ना चाहत हस, हाँ? यस। आजा, तोर इच्छा भी पूरा कर देथों मैं। ए राजा। हाँ, बोल। अगर तू जीत गया ना, अच्छा। तो खुशबू को अपन रखेगा। ये तो बहुत अच्छी बात है। अगर मैं जीत गया ना, तो खुशबू को तुझे रखना पड़ेगा। अबे ओए पागल, खड़े खड़े सपना देखना छोड़ दे। और हाँ, मोला अतना पता है कि आज तैं मोर हाथ से मार खाने वाला हस, मतलब तैं हारने वाला हस। एकर मतलब खुशबू ला ना तैं राखने वाला, समझे? कसम है माँ भवानी के, आज मैं तेरे को इधर जिंदा गाड़ूंगा। अबे ओए, चाहे कसम माँ भवानी के खा ले, या फिर कसम पैदा करने वाले के खा ले, मगर आज तोला ये राजा के हाथ से ना कोनो नहीं बचा सके। तैयार हो? जा, तैयार हो जा। बजा रे मनीष। बजा रे। आ तो ए राजा कांदा ल धरिस। ले सवाल। अबे! ले मर गयो है, मर गयो। का बोलत रहेस रे? भारी फिल्मी डायलॉग मारत रहेस। तेरे नाम का कुत्ता पाले। मेरे नाम का कुत्ता पालेगा, हैं? का बोलेस बे? तेरे जात का पैदा मारहूँ केहेंव का। अच्छा, मेरी जात का पैदा मार। तो का बोलेस रे? दूध मांगोगे तो चाय देंगे, नहीं। एहे केहेंव जी, खीर देंगे केहेंव। दूध मांगेगा तो खीर देगा, खुशबू मांगेगा तो ठाड़े ठाड़। तो का बोलेस रे? मार के मारे भुला गेंव, काली बताहूँ। काली बताबे। तो सुन, आज के बाद ये राजा से ना पंगा भी मत लेबे, समझे? समझे? और सुन, साला, इतना मार खा के बावजूद पागल जैसे हंसथस यार। रस्सी जल के मतलब बल नहीं है तो। पुष्पा समझ के फ्लावर समझे क्या? पुष्पा! पुष्पा राज! मैं झुकेगा नहीं साला। पूजेगा बे। अजी तब माथा में तो सन नहीं खेलों भाई। अच्छा, मैं छोटे से बच्चा हूँ जो तोर साथ खेले बर आहूँ बे? बाबा माथा में नान जा गेदी लइका ला। कते एंगल से गेदी लइका नजर आथस बे? कते एंगल? देबे मोर काचुल काबर चुरा हे? मैं चुरा हूँ बे? और सुन, खैर, मोर तोर से बहस नहीं करना है। मोला सिर्फ एक सवाल के एक शब्द में हाँ कि ना में प्यार से जवाब देबे, ठीक है? मत मारबे फिर। हाँ, नहीं मारों। तही हरस ना, जो खुशबू ला घर से कॉलेज और कॉलेज से घर लेगत रहेस? मिही हरों बे। ए। साला, जब प्यार से पूछत, प्यार से बोलना चाहिए बे, धक्का दे का जरूरत है तोला? सॉरी शक्तिमान। अच्छा, सॉरी बोलबे त अभी धक्का दे के गिर जा रहा था तो वापस आ जा रहितेस? ज्यादा जा, गोड़ टूटे रहितिस। हाँ, तो नाचे रहितेस। गोड़ टूटे रहितिस साला। सुन, आज के बाद खुशबू ला बना लेबे अपन मेहरारू और अपन साथ घुमावत रहे, फिरावत रहे। मैं तो चला अपने घर। गुड बाय। तो बिहना कन चाह पी के नहीं जा रहे थे? डर्रा गे साला। अबे ओए, कोन डर्रा गे बे? रहे रहती ते महू बने छरे रहते हैं। नहीं तो का? कोन ला छरे रहतेस रे? अब भागत दिल कतक मार डारे वही है। अबे मैं भागत नहीं हूँ, समझ के बोल के आत हूँ तोला। उसने मोला अच्छा नहीं लागे भाई, दौड़ा दौड़ा के मार। साले खुद तो मार खाए, साले मारे रहते हूँ। अबे टाइगर अभी जिंदा है। अरे जा जा, तोर जैसे टाइगर अपन जिंदगी में कतको देखे बे। अबे जंगल सफारी में जाबे, कतको घूमत हे, समझ गे? जंगल सफारी के शेर थोरे बार नया पारक बब्बर शेर। बिना पूछी वाला बब्बर शेर आहे। अबे चट्टान की तरह खड़े हो, समझ गए? अबे मैं हूँ नहीं, चट्टान तुरंत बैठ जाही साला। कदे कर हंस रे? काबर बे? साले जाबे तोर मौसी के पल्लू में छुप के सूत जाबे जा। अबे तोर पीछे देख, पीछे में खड़े हो रे। अरे एक मौसी के दूध पियते आप बेटा। अबे पीठ पीछे कुछ मत बोल, समझ गए? कदे तान है रे? हाय भाई! अबे चट्टान कैसे ढुलंगे रे? हैं? बार न एक बब्बर मैं कालिक मर गे हूँ बे। कालिक मर गे त यहाँ का करे बर आहस बे? मोर आत्मा नाचा देखे बर आए। मर गे ते तो शमशान घाट में रहना चाहिए, आत्मा ल भेज दे रहते। आत्मा नाचे देखे ला हे? त आत्मा कहाँ हे बे? उधर टेंट के ऊपर में लाइट कर बुटुर बुटुर देखत हे। अच्छा, मोला एक बात बता, ते त मर गे हस, आत्मा ऊपर में हे, त ते मर गे हा, त आवाज ऊपर से आना चाहिए, नीचे से कैसे आथे बे? हमन दोनों झन ब्लूटूथ लगा। ब्लूटूथ रे, ब्लूटूथ। कहीं आत्मा ब्लूटूथ लगाए बे? साला बोले के भी तमीज नहीं, साला ब्लूटूथ लगाथस। अच्छा, मोला एक बात बता, अरे मैं संसार में अतना घूमे, अतना लाश, अतना मुर्दा देखे हूँ, लेकिन आज तक कोनो मुर्दा बात नहीं करे। लेकिन ते आज पहिली लाश जो बात करत हस, वो कैसे बात करत हस बे? त ते गोठियाबे त नहीं, भुला गे। साला, मर गे हूँ करत हस, उठत हस रे। भुला गे रे भाई। भुला गे रे बे। कतना प्यार से तोला, कतना प्यार से तोर हाथ जोड़, कतना प्यार से तोर पैर पड़े, मगर ते मोर बात ला नहीं मानेस ना। अब ओकर सजा तोला भुगते लागही, समझे? अब तो तोला अतना घिरला घिरला के मारहूँ, उतना ढुंढा ढुंढा के मारहूँ नी, जब रात कुन सुतबे ना, तो सपना में राजा के शकल ला याद करबे, समझे? नहीं भाई, तोर हाथ पांव जोड़त हंव, बठवा। कइसे करत? अउ सुन, आज के बाद भगवान से सिर्फ एक ही दुआ करबे कि तोर अउ मोर मुलाकात दोबारा झन होय। अगर दोबारा मोर नजर के सामने आस नी, कसम भवानी के, ए धरती में तोला जिंदा गाड़ दूं, समझे? अउ हाँ, एकर बाद अगर पीठ पीछे कुछ भी बोलेस नी, जहां तक भागबे, वहां तक कुदा कुदा के मारहूं, समझे? गुड। ये मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरी जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरी हालत को, बिन तेरी जिंदगी अधूरी है। ये मेरे दोस्त लौट के आजा। बर्बाद कर दे हे मोला, फंसा दे हे रे, फंसा दे हे रे, बदनाम कर दे हे मोला, पिटवा दे हे रे, मार मार के गोड़ हाथ ला सोझिया दे हे। ए खुशबू फांसी दे हे रे, मरत ले मार खवा के। ए रानी फांसी दे हे रे, कूटत ले मार खवा के। एला नी गावंव गा, हिरेश सिन्हा के डौकी गाना ल गाहूं, अच्छा लागथे। ये वाला गाना सुना। दिल बनाए काबर मोर भगवान। भाई गे, ये मन अब्बा हाथ में नी गांव बाबा। ये वाला अच्छा जानत मैं। कभू हंसाथे री, कभू रुवाथे री, कभू हंसाथे री, कभू रुवाथे री। ए माया में फटत ले मार पड़थे रे, मार पड़थे ना। अरे, का होगे रे नोनो? आन दिन तो बने पंड़की असन फुदरत रहस, परेवा असन ए छानी ले ओ छानी कूदत रहस। कइसे लद ले बइठ देस वो? भ्रष्ट हो गेस? नहीं। कि कोई टूरा सन भ्रष्ट हो गेस? राजा मोला छोड़ के चल दिस। ओकर नामे मत ले माता जी। वो साले जितना पीटथे भैया, सांस ले के जगह नहीं देती। तुमन हाँसथो वो, तुमन ला हाँसी उसरे हे। मोला मार के मारे थूक तक नी लीलात हे मोर अंदर। ए टूरी का पीरा खात हे, ओकर ले ज्यादा मैं पीरा खात हंव। देख लूं ए टूरी ल पहिली मार के मारे मिही पहिली होदार हूं तइसे लागथे। अरे खुशबू बने हे रे, तुम्हर प्यार अमर ना हे नोनी, तुमन प्यार करो अउ मैं फटत ले मार खांव। अतका मार तो साले काकरो घर रात के खुसरबे ते नी मिले। काकरो घर का काकरो सेप्टिक में खुसरे बर डर लगथे। तोला का चाहिए नोनी, का चाहिए बता, क्योंकि टाइगर अभी भी जिंदा है। भले मार के मारे अल्लर हो गए, लेकिन जिंदा है। का चाहिए? रोंगो। हैं? मोला कुछ नहीं चाहिए, मोला सिर्फ राजा चाहिए, राजा, राजा, राजा। बजा दिस मोर बाजा। मैं नी राहंव ददा मार खाए बर रे। नी सकाय दाई, नी सकाय, मैं नी राहंव। नहीं, मोला छोड़ के मत जा। एती ल मत टमर रे, मोला बड़ गुदगुदी लागथे गा रे। त मोला छोड़ के मत जा। फेर कति ल धर दिस रे। एती टूरी बड़े लाइन आहे, भुंजा जाबे हाथ। एती ल मत धरे कर, समझ गेस? खुशबू, ते कर उंडस चाहे घुंडस नोनी, मैं तोला छोड़ के जात हों रे। कहाँ जाबे? अब कहाँ जाहूँ? आज तो 1 तारीख लग गे। अब मैं जाहूँ सीधा राजिम कुंभ, कुलेश्वर धाम, त्रिवेणी संगम। काबर जाबे करे? सब झन मेला मड़ई जाबे त का दंगदंगा मन ल देखे ल जाहूँ? जा साले ला, अभी अब्बड़ ठंडा करत हे। कोन उघरा उहाँ सुते रही गा का ठंडा में? उंचो साले नंदिया में बड़ भूसड़ी चापथे। जे कला नी चापना हे ते कला चाप दी। नांगा बाबा मन ल अतनी अच्छा ठंडा करत रहिस ते दारी बलातिस ही। गर्मी में बलाथे ढोल असन सुते रथे। ठंडा में बलातिस ददा दिसंबर में। ओकर बिहान दिन पेपर में आ जाथे आधा दर्जन नांगा साधु राइट के। मैं तोला छोड़ के जात हों खुशबू। मत जा रोंगो। मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से क्या काम। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी राम, मेरा दुनिया से ए रोंगो। अरे! नीचे ला देख ना। पुष्पराज झुकेगा नहीं साला। अरे एक घाव तो देख नीचे ला। मन कर हाथ टिकत। मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई। लुका ले तोर चेहरा ला, लागे झन ककरो नजरिया रे। चुप! काला लुकाबे, सब ला देखा दे, तऊ काला लुकाबे ओ। टूरी नहीं त मोर कपड़ा ल तीरे मतलब ते मार खाबे, मतलब खाबे। मार, मार। त मोला छोड़ के काबर जात रहे? फेर मोर कपड़ा रेहे रा, दंदियावत बने अभी। दिमाग खराब कर देथे भाई लड़की कपड़ा ल तीर तीर के। त मोला छोड़ के काबर जात रहे? अउ साले बठवा मोला पीटत रही, ततका जान नइ आते छोड़ाए बर टूरी नहीं तो। मत रो रे, आधा सीसी रबे त नी रोय। त नी त लइका मन रोनही पैदा हो जाथे। रात भर सुते नी सकूं, रोथे रात भर। चुप रे। नी दबकाओं दादा, का पेट के लइका चमक जही। तहन डॉक्टर मन सोनोग्राफी मोरे नाम छप जही दे चमका हे कहिके। चल उठ, मत रो। उठ। एते। इकर हो दिही का रे? त हम उठे नहीं सकत हन। उठे नहीं सकत हन। अतका दिन ले नाचत रही। मैया होगी ढिचक ढिचक ढिचक। इला कथे पेट के भरन अउ का जतिक मरन कथे। हो गे ला मरना हो गे ये दे। चलो बने ताकत लगा, बने लंबा सांस ले, बने जोर लगा। चल चल तनिया चल। ए। रोंगो। अरे। मोला कहीं ले चल ना रोंगो, नहीं तो मैं मर जाऊं रोंगो। ले तो भला मरबे। अच्छा फंसाए रे खुशबू। घर तन जाबो त घर तन गारी खाबो, डोकरी दई डोकरा हमला जिंदा काट के फेंक दिही। ऐ, कैसे करबो? कहाँ लेगहूँ? ते जान। मैं जाना। मैं नी लेगों दादा, सेकंड हैंड माल ला मोर से नी जाने। मैं भले झिल्ली बिनइया राख लूं। मोला एक झन महाराज बताइस, बाबू ते सब चीज ला बउरबे, लेकिन गाड़ी हो चाहे कहीं हो, सेकंड हैंड ला मत बउरबे कि। अच्छा, एक काम करबो, उत्तर प्रदेश तन ईंटा बनाए ले आबो। त मोला तो ईंटा बनाए बर नहीं आय। ए टूरा मन सन प्यार करे बर आ जाथे। ओला पेट भीतरी ल सीख के आहो रे। हे भगवान, हे परमात्मा, मैं कैसे करों? हो, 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 हो। हो, हो, हो। जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक ऐसा लड़का था, जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था, जिसे मैं प्यार करता था। सपना। हाँ, मोर अजय देवांगन। ए! कोन ला अजय देवांगन कहेस रे? तोर अजय देवांगन तो भाग गे रे, सुनील शेट्टी ल फंसा के। अब तोर ददा मामा ठाकुर मोर का करे रे? कहीं दिलवाले पिक्चर चलत टूरी मोला अजय देवांगन कथे। मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। मेरी नजर में, मेरी जिगर में तस्वीर है यार की, तस्वीर है यार की। बना के उसी ने बिगाड़ा मेरा आशियाँ। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करता था। नोनी, ए दे घर आ गे। ते मोला घर काबर लाने हस रोंगो? तोर बिहने कन पुजवन चघबो, पुजवन। त घर नी लानहूं त कहाँ लेगहूं रे? खुशबू, तोला रोंगो के रहत ले कोई टेंशन लेके जरूरत नहीं है। वो लड़का तोला छोड़ के गे हे ना, एक दिन ओला उल्टा पाँव वापस नी लानहूं ना नोनी, ते मोर नाम बदल देबे। खुशबू, प्यार करे हस, कोनो पाप तो नी करे हस ना? बस! तोला दू बात ला याद रखबे। डोकी दाई आही त रोना गाना नहीं है, ठीक है? दूसरी बात, पेट ला दिखानाच नहीं। ऐसे कोंघरती कोंघरती रेंगबे, ऐसे चकराहा चकराहा मत रेंगबे, ऐसे ऐसे। नी तोर पेट ला देख के मोर मर्डर कर दिही। ठीक है? बस। तू बैठ बेबी, बैठ, तू बैठ, तू बैठ। ए डोकरी दाई, आ ना वो, तोर टूरी ह तो रोहा पोहा चोरो बोरो हो गे हे वो। आ दाई, आ। तोला मोंगरा करे मिस कॉल राजा, काबर नइ देखत हस। तोला मोंगरा करे मिस कॉल राजा, काबर नइ देखत हस। दे देबे मोला बेग तोर का जाही, कतको दीवाना रे मोला मिल जाही। दे देबे मोला बेग तोर का जाही, कतको दीवाना रे मोला मिल जाही। फेर मोंगरा पड़े तोर प्यार में। तोला गुपचुप खवाहूँ रसदार मोंगरा, काबर मारे मिस कॉल दाई। तोला गुपचुप खवाहूँ रसदार मोंगरा, काबर करे मिस कॉल दाई। काबर करे मिस कॉल, अरे देख ना, काबर नइ देखत हस, अरे देख ना, काबर नइ देखत हस, देख ना, काबर नइ देखत हस। रोंगो, कइसे बइठ गे दई? ते कइसे बइठ गे हस गा? का हो गे वो? अच्छा, ये बता, नोनी कहाँ हे? नोनी ह पोनी हो गे। पोनी हो गे? अउ ते काय हो गे? मैं ह पोना हो गे। ए, मैं खुशबू के बारे में पूछत रहे हों गा। वो तो बदबू हो गे हे। कइसे हो गे? बदबू हो हे। ओहो, संग में कॉलेज से पढ़ के आत हो तो एके झन बइठे हस दई करा। अब वो कॉलेज ले आएन त मड़ई घूमे ल गे रहेन। हाँ। अउ दुनों झन गुपचुप खाएन, 10-10 प्लेट खाएन। हाँ। अउ पइसा नी रिहिस ना हमर मन करा। ए दई? तहन सांझ के होत ले प्लेट मन ल धोए हन। त मोर कर फोन नी लगा देतेस रे? नी लगिस, मोर मोबाइल स्विच ऑफ रिहिस। ओहो। अउ गुपचुप खाए ना त ओकर पेट ह फूल दे। फूल दे? त अस्पताल नी लेगे रहतेस गा? सोचे हों गा 102 ल बलाहूं कहिके। हाँ। फेर सोचे हों, साले समय नी आए होही त मुही ल होय लग जाही कहिके मैं नी बलाएंव। कइसे गोठियाथस दाई? अब ले बता, ते 102 ल फोकट फोकट के बला लेबे त डॉक्टर मन नी कही, काबर बलाए साले, चल ते होबे कहिके नी कही। ओहो, खुशबू कहाँ हे, टुरा बता। तबीयत खराब हे वो, अंदर में सुते हे। त उसने नी कहतेस गा? नोनी, ते रोथस का वो? माँ। का होगे बेटी तोला, काबर रोथस? रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। का? मैं मारे हों? अच्छा, तो ये बात हे, हैं? काबर रोथे बोले का? पूजो रे साले टूरी रे ला। मैं रोवत रहिस तेला, मार मुरार दे रहिस तेला, मैं बने लाने मोला मारिस कर। त फोकट फोकट के रोही का? हैं? काबर रोथे? ये जतर खतर हो गे हे तेला पूछ ना। इधर? मुही तेला पूछत रही। मोला तो धमकात दे। पेटली भैंसी। का होगे? काबर रोथस ते हो? मैं कुछु ला नहीं जानों माँ, रोंगो सब ला जानथे, रोंगो ला पूछ। ते सोझ बाय गोठिया रे, एके झापड़ दूं तीच कर हो देबे मैं बता। त फोकट फोकट के रोही मोर लइका। जरूर ते कुछ न कुछ बोले हस या कुछ न कुछ करे हस, तेकरे सेती रोथे खुशबू। का होगे, कुछ बताबे? इकरा। का होगे? गाँव के मन मत सुने। हाँ। ये मन तो सब मूर्ति हे बइठे ते। डोकी दाई। हाँ। ते नानी बनने वाली है। मैं नहीं जानूं दादा, मैं नहीं जानूं। ये का फालतू बकवास करत हस? होश में भी हस ते हो। मैं होश में हूँ, वो तोर बेटी होश में नहीं है, समझ गए? देख, कुछ भी अनाप शनाप मत बोल मोर लइका के बारे में। मैं अनाप नहीं बोला, तोर बेटी खुद अनाप शनाप करके आए है। अच्छा। हाँ। तो ये सब होथे मोर पीठ पीछे में? हाँ। खुशबू! बाहर निकल। कोन ला मारिस कहा था? कोन ला मारिस कहा? कोन ला मारिस कहा? मैं बात करत हों ना। ये रोगो का बोलत हे नोनी? का बोलत हे रोगो? रोगो जो कुछ भी बोलत हे सब सच हरे माँ। का बोलिस? रोगो जो कुछ भी बोलत हे सब सच हरे माँ। हरामजादा! बेशरम, बेहया! अच्छा नाम कमात हस तैं। मोर से गलती होगे माँ, मोला माफ कर दे माँ। हंस के उठे बिहंस के माता, जा चंदन पर लाल भवानी, नींबू जटा जटा पर नरियर, नरियर ऊपर भैरो राज। देवा देवा लगाए लगाए हो मैया, सेवा में बाज लगाए हो। सर्वनाश करूंगी तेरा। शांत माते। चुप! अउ तैं अच्छा काम करे हस तैं। इतना पढ़ लिख के तोर पास इतना भी ज्ञान नहीं है, का सही है का गलत है, इतना फर्क करे के इतना भी तोर पास नॉलेज नहीं है। कितना मान सम्मान, कितना इज्जत कमा के रखे रहिस तोर बाबूजी गांव में। आज तोर एक गलती की वजह से सबके सब मिट्टी में मिल के रह गए। अब बोलथस माफ कर दे करके। चुप ना मामी। खुशबू बेटी रे। नोनी, तोर माँ के बारे में नी सोचे ते नी सोचे बेटी। तोर छोटे पापा के बारे में नी सोचे। छोटे पापा बने हस तें हा। मोर तो चलत नहीं साले घर में। करो मन मन के सियानी। हमेशा लाड प्यार करेस, घर में रानी बना के रखेस माँ, लेकिन आज तोला का होगे माँ? एक ठन गलती का कर देंव, ते तो मोर ऊपर गुस्सा होत हस माँ। चुप हो जा, चुप हो जा, बोलेंव ना। एक ठन गलती बोलथस ते हा। तोर एक गलती के वजह से हमर बरसों कमाए इज्जत सबके सब मिट्टी में मिल के रह गे। कहीं भी मुंह दिखा के काबिल नहीं छोड़े, समझ लो। अउ ते बोलथस एक ठन गलती होगे करके, सब मोरे गलती हे, मोरे गलती हे जो तोला इतना मया दुलार करेंव नोनी। तैं मोर घर से निकल जा, तैं ये घर में रहे के लायक नहीं हस। नहीं माँ, मोला घर ले मत निकाल माँ, मैं कहाँ जाहूँ माँ? कहीं भी जाओ, मर जा जाके। नहीं माँ। बस मोर नजर से दूर हो जा ते हा। मोला घर ले मत निकाल माँ। चली जा खुशबू, मैं तोर शकल देखना नहीं चाहूँ। नहीं माँ। नहीं मानस ना, ऐसे नहीं। चल निकल, चल निकल ते हा। चल निकल, दोबारा लौट के मत आबे हो। रोंगो भैया। काय भौजी? माँ मोला घर ले निकाल दिस। तो मोर तो इहाँ तो छोटे पापा के चलबेच नहीं करे तो मैं। ओ पाय गाना बनैया मन सही बना हे गा। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा ला, टूरी तोरे चक्कर म रे। मैं तो धर डारेंव कांदा ला, धर डारेंव कांदा, टूरी तोरे चक्कर म रे। अब समझ आइस साले कांदा वाला इही करके गा। ये तो आजकल के लइका मन समझो नहीं रे नोनी हो। खुशबू, एती आ त नोनी। खुशबू, तैं इहाँ रबे ना, तोला मार के सिवाय तोला कुछ नहीं पड़े। नोनी, ये दुनिया बहुत बड़े हे नोनी, कोई कर जी खा लेवे। मोर एक ठन बात ल गठरी बांध के धरे रख। देख नोनी, पाँव रही ते पनही के दुकाल नइ हे रे। मोर कहे के तात्पर्य ल समझत हस ते? तोला डउका के दुकाल परे हे टूरी। एक झन बर रोथस, चल पेड़ पार में चल, डउका के लाइन लगा दो। नहीं, मोला सिर्फ राजा चाहिए। अउ का राजा साले बजा के भाग गे त राजा, राजा मत कहा, खराब मत कर। चल, चल अंदर में जाबे, काली बोकरा मारबो तहन खा के जाबे, चल। अवो। काय? आधा सीजी लालच कर, काली कुकरी साग रांधबे त जाहूं का? अच्छा, अब ते मोला बताबे मैं का करहूं, काय नहीं करके? तैं अंदर चल, तैं बाहर निकल। हाँ, माँ, जात हों, माँ, जात हों। अगर तोला मोर बिना सुकून मिलही ना, माँ, तो मैं जात हों। मर जाहूं, माँ, लेकिन आज के बाद तोला अपन शकल नहीं दिखाहूं, माँ। देखत हस, मोर से कैसे जबान लड़ाथे लड़की ह। देखत हस, देखत हस का? मोला के जगदा साले। अरे, उल्टा चोर कोतवाल को डांटे। हैं? चल भाग रे। अब के बाद तोर सकल ए गांव में, एरिया में देखी नहीं, जिंदा काट के फेंकहूं टूरी। गलती का नाम हमला दूनों झन ला चमकाही। कैसे वो? हाँ। चल सुतबो। भाग! हमर नींद चैन सब उड़ गे, तोला सुते के उसने। एक से बढ़ के एक पागल भर आए मोरे घर में। अब मैं कहीं गलत कहते, अपन कुरिया म ते सुते, मोर कुरिया म मैं सुते। का ठंडा म जागत रहो। जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, तुझको भुला दिया, वादा किया हंसाने को, वादा किया हंसाने को, मुझको फंसा दिया। जा सजना, तुझको भुला दिया, जा सजना, लइका मन घलो बिना सोचे समझे अइसे गलती करथे, ना अपन भविष्य के बारे में सोचे, ना अपन माँ बाप के इज्जत के बारे में सोचे। आज अइसे गलती करे हे खुशबू, अगर मैं माफ करके घर में रख लूँ, तो मैं दुनिया ला का जवाब दूँ? ये चार समाज ला का मुँह दिखाऊँ मैं? अउ गुस्सा गुस्सा में घर से निकाल देथों, तो जाके कहीं आत्महत्या कर लिही, मैं का करूँ? तेकर ले, जो भी होही सब संभाल लुहूँ दई, मैं मोर लइका ल नइ जान दों अइसने। खुशबू, आ बेटी, मोला छोड़ के मत जाना ने। छोड़ के कहीं नहीं जाऊँ, माँ। खुशबू। आजा, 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 जिंदगी मैं तुझी पे लुटाऊंगा, मैं तो मर के भी तुझको चाहूंगा। आजा, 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 आजा। कति खुसर गे। या, यहाँ ते आवे। ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का ये संगम है। ये बंधन दिलों के बंधन है, ये नाते दिलों के नाते होते हैं अंबर पे, धरती पे जोड़ जाते। बंधन, ये है बंधन, बंधन, ये है बंधन। मैं तो बीन बजाऊंगा, मैं तो तुझे बुलाऊंगा, मेरे नाग राजा तू ना आना, भाग जाना। तेरा मेरा है दुश्मन जमाना, तेरा मेरा है दुश्मन जमाना। हट! सांप वाला बने, ढोड़िया सांप ला नइ देखे हो? ढोड़िया सांप नइ हे वा। तो? दुधनांग सांप हे। देख जा रहे हो। पिक्चर चलत हे, काय पिक्चर के गाना हे, खुद नइ जाना। काय पिक्चर? डैकी सराफ के। जैकी सराफ कथे गा। दूध का कर्जा। देख जा रहे हो। मेरे नन्हे भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना। मेरे नन्हे भूल न जाना, तू अपना फर्ज निभाना। मेरे दूध मोर नहीं। भाग! हद होथे मजाक के भी। उल्टा गा डारे हँव वो। माँ, का होगे? ते मोला घर ले काबर निकालत रहेस, माँ? तो का करों मैं हो? चार समाज जब चार ठे सवाल पूछही, कोन देही जवाब ला? ते जाबे जवाब देबे। त अइसने अपन बेटी ला कोनो घर ले निकालथे, कुत्ते? हाँ। ठीक, अभी जागी तो दूध के डाढ़ा, ठीक। मोर लइका कहाँ कर ले होय कि मैं मरे तो मोला कुत्ती कहाथे। हाँ, हाँ, मैं हा तो कुत्ती हँव, अउ तोर पापा हा कुत्ता हे। अउ मैं हा तो कोलिहा पीला हँव। आधा तो टुरा के सेती एको दिन साथ मा मर जाहूँ गो। एला नइ धमकाओं यार। खुशबू के पापा शहर ले आके मोला पूछही, ये सब काय मोंगरा कही तो मैं का जवाब दूँ रे? तोर तो सीधा भोंगरा करही मोंगरा। तेकर ले, ये टुरा ला अच्छा से भुलियारथों। ए जी। काय वो? सुना त जी। साले डोकरी एको दिन जी नइ कहाय, आज कइसे कहीं आफर वाफर हे का? एक कन भीतरी में आ ना जी। काय? दरवाजा ल बंद करे हस? ओ, ते अंते तंते मत बोल, मैं पल्ला भाग। मार, मार। ले तो हे, खुशबू के बारे में गोठियात रबो, अउ त कपाट ह खुला रही, गांव भर के एको झन सुन डारही, तहन सबो गांव भर में फैल जाही बात हो। अरे जल्दी का, तो देख तो गलती हो गे लइका से, कइसे करूं? मार के फेंक दूं का मोर लइका ल, बता दो। सही बात हे। तेकर ले कुछ उपाय ला बता, समस्या के समाधान हो जाए का? सही बात हे, लइका जांग में हाग दिस, जांग ल काट के थोरे फेंक देबे। ता? मैं कथों भाई, लइका बुद्धि। बने कथस। कुछ उपाय ला बता, आखिर ते ओकर छोटे पापा के समान अस। हाँ। मैं काकरो पापा फापा के समान फमान नइ होत। ओतका दिन ले छटारा मारत रहिस हे। त आज तो कहात हों का गा? कते का छोटे पापा के समान अस। बाप रे। हट। त घर के समस्या ला तें नी सुलझाबे त कोन सुलझाही? ए डोकी दाई, हाँ। अगर बबा के मार से बचना हे ना, हाँ। ते रातों रात ए केस ला खसकाए लगही। त कुछ उपाय बता ना तो। मैं दू झन आदमी ले ट्रांसफार्मर कोती भेजत हँव। हाँ। लाइन गोल करे बर। काबर दाई? मत जाहू बने कहात के, मार पड़ी। अउ जइसे लाइन गोल होही ना, कुलुप अंधियार। हमर काम चालू। काय काम चालू? मैं चुप्पे चाप खुशबू खोली म खुसरहूँ। हाँ। ओकर पेट के लइका निकाल के तोर पेट में भर देहूँ। डोकरा रायपुर ले तोर पेट ला देखही, मोर लइका के। चुप पागल, उसने नहीं बनेगा, मोर ऑपरेशन होगे। मोर तो ऑपरेशन नहीं होय। कइसे? मोरे में भर देथन। हाँ, तहन कइसे जनम करबे, हैं? नी सकूं त महूं ऑपरेशन में हो। ए दाई, तोला मजाक सूझत हे रे टुरा। कुछ बने उपाय बता। तुँहर घर दूबी मिल जाही? हाँ, हाबे ना। फूल मिल जाही? हाँ। एक कन कटोरी में चौर ला धोए रबे। का करबे? अउ बड़े वाला पीढ़ा ल धोए रबे। हाँ। एक ठो दिया बारे रबे। हाँ। तीन जगह दूबी फूल चावल, दूबी फूल चावल करे रबे। हाँ। बबा आही, दाना चबा के पहिली तोला पूजही। मैं नहीं मरों भाई। ओकर बाद खुशबू ल पूजही। ए दाई। मैं साले कतको हूम दिही रे, तभू नी चाबों ददा। त तोला छोड़ दिही। नी, मोला डायरेक्ट मुरकेट के इसने पूज दिही। ओहो, कहीं उपाय ला बता, कहाँ गाँव डरवात हस तें। तोर तो बहुत नाटक रथे डोकरी, तेकर ले मोर बबा कर फोन लगाथों। त सुन ना, आके पूछही ना, हाँ। तो झन बताबे, कहि कइसे? देबे, खुशबू के तबियत खराब हे, कहि देबे। मैं तो कह चालेच खराब हे कहि देहूँ। चाल ला छुपाना हे, तबियत ला दिखाना हे। हाँ, अउ तोला पूछही त? पतला टट्टी होथे कहि देबे। अरे बस सोना केचकेचा नहीं त कहीं बहाना नहीं मिलिस होही एला। कदे नंबर ला चलात वो बबा? जियो। तो टूरी हत मारो कर दे कहाँ जियो। खच खच खुचड़ खुचड़ खच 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 खच। हेलो। हेलो। આપણે ડાય કીધું થીવી નંબર સૂતું છે. સૂતું છે નહીં રે, अभी अभी उठू छे। ये साले उड़ीसा लग गई से। हाँ बाबा। हाँ, हाँ। खुशी रहा। कइसे कथस टुरा? कइसे अभी नीच मरे हस बे? अरे का का कथस, कुछु नहीं सुनात हे, कर मोटर गाड़ी के मारे की का बाजे। कहाँ हस गा? टेशन। टेशन में? हाँ। ले मोर हाथ ले टेशन में ठेसा जाए रबे। अरे जल्दी आ ना टुरा, काय करत हे? मर जाते डोकरा, बने हो जाती ददा। हाँ? चल आवत गा उकर रहे रह, ठीक हे? हाँ। हाँ। गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे। मया होही तब ये माया वाला, मया होही तब ये माया वाला, घर में जल्दी से आवे। गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे, गाड़ी टेशन में आवे गा, गाड़ी टेशन में आवे। पाँव परत गा। पेट के पाँव पर हे टुरा। पुष्पराज झुकेगा नहीं साला। फेर का पिक्चर देखता रे? अरे घर तनी सब बढ़िया बढ़िया ना? का बढ़िया बढ़िया बाबा, जब ले रायपुर गे तब ले हमन सबो झन खटिया में पचत हन। कइसे हो गे रे? बड़े टुरी 6 महीना हो गे, ओकर टाइफाइड नी कटत। अरे? त? हाँ? डोकी दाई ल मलेरिया हो गे। अच्छा, अच्छा। अउ तो छोटे टुरी लवेरिया हो गे। हाँ? कुछ भी बोलत रहे टुरा। अब मोला ते साल फेर कोरोना होही तइसे लगे थे। कइसे कथस रे? रायपुर में चेक करा डारे हंव। क्या? सीटी स्कैन करवा डारे हंव। ओह। एमआरआई करवा डारे हंव। अच्छा, अच्छा। एमसीवी जांच करा डारे हंव। हाँ। डॉक्टर मन ला तो कहाथे, एला मोला गांव ले निकालो कहाथे। तोला? हाँ, मोला तानी बानी बीमारी गा। अच्छा, अच्छा। मोला स्वाइन फ्लू, हाँ। Bird flu. ओहो। वो जतका फ्लू फ्लू बीमारी हे, वो सब मोला हो गे। तोर फ्लू फ्लू टार, घर ते चल, पूछो टुरा कुछ भी चल जाबो, चल। हाँ, हाँ, हाँ। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानव ना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं तो नइ तो जानव ना। रानी तोर नाव बता दे ना, गोरी तोर नाव बता दे ना, रानी तोर नाव बता दे ना, गोरी तोर नाव बता दे ना। ए बाबा, हाँ, हाँ। ई कर रहे रहा, मैं डोकी दाई लोटा में पानी धर के भेजत हंव। इतना आदर सम्मान। त अतका दिन ले गाँव ले आए त एक लोटा पानी नइ दिही गा? ले ठीक हे, जल्दी। ई करे रहा। ए डोकरी दाई। हाँ। राजेंद्र अउ डोमेन भैया के तरफ से 20 रुपए के पुरस्कार मिले हे। भैया ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। ए डोकी दाई। हाँ। चल ना वो। कहाँ जाहूँ गा? तोर भैंसासुर तो आ गे। ए दाई, मोर कनिहा दरद हे बेटा, मैं उठे नहीं सकत हों दाई। अभी तो बने रहे हो। अभीच धर दिस गा। बहाना वाली, ते 2 मिनट रुक, तोर सबो धरही अभी ला। अच्छा बहाना करथस ना। पानी दे देबे, जा ना, ओ दे। कहाँ हे पानी हे? ओ दे लोटा। डोकरी नहीं तो। जांगर चलेन जंगरोटा, खाए बर गहूं के रोटा। एक दिन आयो त मैं सब झन ला गोड़ धोए, अब मोला गोड़ धोए लागे। यही ल त कथे सियान मन ह, बर न बिहाव अउ छट्ठी भर भात। वो कथे नहीं, जेकर अक्कल तेकर मइके म लइका। ई दे, एकर बेटी अक्कल वाली। ए गा, धोबे धो, नित मर। इसने पानी दे टुरा। या। बने नहीं रे, धर दे, तोर हाथ में हाड़ा नहीं है। मोला धरन दे रहा तेरे। डोकी दाई देखही तहन फेर हाँसही। वो बस वाला मन रोकबेच नहीं, कइसे साले त कइसे करो? हाँ? कहाँ लड़का मोहल भेज दे, अरे, अरे, मोला हे कबे रे, मोला, तो डोकी दाई ला। मोला हे कि सो बलात हे? बाप रे, कम तो बैठन देते हो गा मोला। इतिया। बने पाछू तन्ना सरसों तेल ला चुपर के जा रे, चर्रा चर्रा दी अब। तहू ला मारही दे, काला लगा दे। मैं तो मोटरसाइकिल वाला जले ले लगाहूँ। मारही। चल। पाँव परत हँव जी। या, खुश रह, खुश रह। या। कतका बेर पहुँचेगा? निकाल के रख टुरा, नखरा भारी हे एकर तो, दिमाग खराब कर दे। काय कच्चा कच्चा दिखथे गा? हाँ। वो साले बस वाला मन नहीं रोक। यो। ये भगवान, तो एकर कर अक्कल हाबे का तो सही? लइका मन के मुतू सोखे वाला चड्डी ला पहिन लेना तिस दिन है। पागल है साले। मैं नहीं धोत रहा तो गंदा पैंट ला बता। अरे पानी है झलका के तो आनी बानी धोत रहा था। उसने नहीं करता। इतनी आते हैं। काई? सब बढ़िया बढ़िया नहीं घर तक। काय बढ़िया बढ़िया थे। जब से शहर गेस एक बार भी फोन लगा के पूछे समझ लो, हमन जियत हन के मरत हन के। लोग लइका के चिंता नहीं, घर द्वार के चिंता तोला। मोबाइल ह सेप्टिक में गिर गे, सेप्टिक में। सेप्टिक में? हाँ। त तुरंत निकाल के जे चाट नहीं दे रहा था। हाँ। ए चाटे नहीं सके, डोकी दे चाटे। चुप रे। डाल दे रहा। ओहो, जब हमन दोनों झन बात करत हन तो का जरूरत रे बीच में गोठियाए? हाँ? अब्बड़ दिन ले गाँव ला आए हस, एकर मत गोठिया, जाओ भीतरी में खुसर के गोठियाहू जाओ। एती आ तो, मोला मत मारे में भुला जात हूँ। अरे पंचायत अउ खेत खार सब बढ़िया बढ़िया नहीं? ओतको दिन बाद घर में आए हे तो सबसे पहले लइका मन ला पूछतिस सही, तोला तोर पंचायत के चिंता रथे। हाँ। मैं नहीं जानों, कहीं ला रोंगो ला पूछ। फेर का हो गे रे, नहीं रहा तहन इसने लड़ाई झगड़ा। फेर मोर तना के बात है। जतका बइठे हो तिकर मन से मोर 10 अंगरी के निवेदन हे। दाई हो, मोर अंतिम मुख दर्शन कर लेव। काबर ये डोकरा मोला पूजही मैं जानत हूँ। अउ जेकर इच्छा होही ना, जाव घर जाके एक एक चम्मच पंचामृत बना के लानो अउ पिया देव मोला। एक आध हफ्ता जी जहूँ, जी जहूँ। ए रोंगो। ऐ? का होगे कथे रे, कइसे हो? अरे बात कहींच नहीं होय गा। ओहो। बात कहींच नहीं होय। हाँ, हाँ। अब कहींच नहीं होय, तेला काला बताओं। हाँ, हाँ, कतका बड़ सरपंच जो टुरा, अरे लड़ाई झगड़ा होय बस काकरो साथ, समस्या के समाधान करूँ। देख बाबा, मैं सही बात ल बताथों ना, ये मन लेड़गा ए कोंदा ए कहिके मोला गारी देथे। तोला? तोला शुरू से लेकर लास्ट बात तक ले समझाहूँ ना, ओहो। तब तोला समझ में ही। अच्छा। ले सुनबे? ले सुना दे। ले सुन। हाँ। बोलो सीताराम सियावर राम। सीताराम सियावर राम। अउ गाले रे मन सीताराम। सीताराम सियावर राम। अरे वही समय के बात कहे सिया राम। सीताराम सियावर राम। एक ठन गांव में दाऊ अउ ओकर नौकर रहे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ दुनों के लड़की लड़का सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े जाए कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ झूलथे राम झुलावथे राम। झूलथे राम झुलावथे राम। झूलथे राम झुलावथे राम। झूलथे राम झुलावथे राम। झुलावथे राम झुलावथे राम। सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलथे राम। सिया राम के सुंदर चेहरा नजर नजर में झूलथे राम। अउ दुनों के लड़की लड़का मन सुंदर ढंग ले कॉलेज पढ़े जाए कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ दूनों के मुलाकात कॉलेज में होइस कहे सिया राम। सीताराम सियावर राम। जब दूनों के मुलाकात होइस, दूनों के बीच में दोस्ती होगे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। ओकर दोस्ती अतका बढ़िस, अतका बढ़िस कहे सिया राम। सीताराम सियावर राम। दूनों के दोस्ती जो है प्यार मोहब्बत में बदल गे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ ते कइसे टोरे धनुष ला हो राम। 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 धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। धनुष ला हो राम, धनुष ला हो राम। बालकपन अउ छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। बालकपन में छोटे उमर में ते कइसे टोरे धनुष ला हो राम। ओकर प्यार मोहब्बत अतका बढ़िस, अतका बढ़िस कहे सिया राम। सीताराम सियावर राम। लड़की जो है लड़का के बच्चा के माँ बन गे कहे सिया राम। सीताराम सियावर राम। जब अतका बात ल लड़की लड़का ल बताइस त मारपीट के अपन जिंदगी से बाहर कर दिस कहे सिया राम। सीताराम सियावर राम। अउ क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबाए हो राम। क्षीर सागर में सोए कन्हैया लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबाए हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। ए रोंगो, एती आ त रे, ए काकर घर के बात इसने कहानी? ए काकरो घर के बात नहीं हो। अच्छा। ए तुहरेच घर के बात है। अउ तोर छोटे टूरी खुशबू के बात कहे सिया राम। ए रोंगो, कोन लड़का रे हमर घर तरफ आँख उठा के देखे? तोर पुराना कमइया मंगलू के बेटा राजा। हाँ। जब ये सब चीज होत रहिस, तोला घर ला सौंप के गे रहे, ते का करत रहे, ते का करत रहे? हाँ? मोला घर ले सौंप के गे रहे? हाँ। ओतका दिन ले ते का हम मारा रहे? मोर से जुबान लड़ा। डोकरा नहीं तो। गोरधन दाऊ से जुबान लड़ा बते। हाँ? ते गोबर होबस चाहे सोबर होबस, मोला कोई मतलब नहीं। ए! फिर से मजाक शुरू तो। मैं ह तुंहर घर नहीं कमाओं, मतलब नहीं कमाओं, मोर हिसाब बात ला करो, मतलब करो। तोला हिसाब नहीं, ओ भी गोरधन दाऊ। तोला मालूम नहीं है का रे? तोर जैसे नौकर ला कितनो ल इसने खेदे है ना। हाँ, एक बात अउ सुन ले रोंगो, कराट के चाबे अउ गोरधन दाऊ के मारे आज तक कोई नहीं भूल पाय। तैं मोर से हिसाब लेबे। तैं! ते कराट अस? हाँ। मैं डोमी ओं बेटा, डोमी। अच्छा। कराट के चाबे अउ डोमी फूंके। हाँ। जेला डोमी सांप एक घांव फूंक दिस नहीं, वो राइट, वो पानी नहीं मांगे एक गिलास, समझ गए? अच्छा, अच्छा। अभी पता चल जाही कहाँ रथे। ई कराट है? हाँ। साले अतकी अंगठी बर देख रही है, जुन्नेटहा वाला है का रे? अभी पता चल जाही। कते भीमहोरा म खुश रहे। नहीं, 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 मैं फ्री में कमा देंव, नहीं लगे, नहीं लगे। नहीं, अभी पता चल जाही का, का होय पैसा। तोला हिसाब से। कहाँ भाग? कहाँ अंदर घुस गए? रे, मोर माड़ी आज आप कहाँ गए? ए भाई, ये टूरा मोर माड़ी काला फोरे। मैं कुर्सी होही कहत रहेंव, डोकी दाई। चुप! कुर्सी आनी थी का तोला अंदर आओ। ए दाई रे, का होगे रे? हैं? तोला का होगे? ये पिरावत हे वो, सुहुलावत हे। काला खोजे आथस गा? भुसड़ी चाबा। ए दाई। ए वो? हाँ। मस्त बात बताऊँ ना। बता ना, बता ना। बाबा रायपुर ले आए ना। हाँ। एक से एक मिठाई लाने। गऊ। का रसमलाई। ये दई रे। चमचम। चमचम। कलाकंद। ओहो। पेड़ा। गुलाब जामुन। ये दई। पांच पाकिट ला खाएंव। एक छन। मजा आ गे। अब मोर बर कतना बचा हे? एक पाकिट बचे। बस। अउ मांगेंव ते मारिस मोला। काबर गा? मत बताबे तोर डोकी दाई ल मिठाई लाने कहिके। काबर दाई? काली पंचायत जाही ना। हाँ, हाँ। ऊपर में एक झन ओकर सेटिंग रथे। त ओ मिठाई ला एक पाकिट ला ओला दूहूं कहिके फोन में गोठियात रहिस। मोर बर रे। ए 10 रुपया दे हे, बटरा चना लान देबे रे। उही ल चभलत रही। सखी, अरे बाहर तो निकलो, कहाँ हो रे सब झन रे? घर के घरवाली ह बटरा चना खाही, अउ बाहर के बर रसगुल्ला दबाही। मोला दे ना तो डौकी मन ला देबे जा जा के। आधा तोर कारण बिगड़िस हे लइका। चलो। तोला चाहिए। सात बदरी रही मैली राय, दुर्गा देवी तोरे। आज तो नहीं बाँचो तुम। सुतो गौरी मोरे सुतो। अरे बाहर तो निकलो, कहाँ हो रे दोनों झन रे? कहाँ घुस गए रे तुमन? ए डोकरी, नो पार्किंग में गाड़ी ल कइसे पार्क करत हस ते? अइसे चालान काटहूँ नहीं तो। त ते काबर आगू म खड़े हो दे? अरे बाहर निकलो हमर बोले। रांधनी कुरिया के खुसर गे रहे। ये रांधनी कुरिया हे? रांधनी कुरिया म नहीं खुसरे ते देवता कुरिया म खुसरे। चुप हराम। अरे बाहर तो मार खवाथस मोला, मिठाई लाने करो ते। चल जा। रे! कहाँ हो रे दोनों झन? आ गया महाराज। तुमन ला दोनों झन ला नहीं पूछों, तुहर मन के बहाना हो गे। खुशबू ल बाहर निकाल, निकाल, इतना मार पड़े दोनों, समझ आ जाए। बाहर निकाल। अरे, तोर रोना परे कदे तने रे, तोर छोटे पापा ल मार खा। कहाँ है? उसने मार डारी जानू की। आगे तो छोटे पापा नहीं कहा। नहीं कहा। वाह, ओ पारा वाला कहत रहे होंगे। हाँ। तोरे गठरी ला बांधे रे खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। तोरे गठरी ला बांधे रे खुशबू, अब होगे मार खाए के बेरा। अब होगे मार खाए के बेरा, वो नोनी होगे मार खाए के बेरा। जोराव, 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 जोरन हो, मोर खुशबू नोनी के होही अब पिटाई, मोर खुशबू नोनी के होही अब धुलाई। अरे! बने लागिस? पाँव परत हों पापा। ए! पाँव परत हों पापा। का आशीर्वाद दों रे? का आशीर्वाद दों, हैं? बने 3.5 किलो गुड्डू हे, तिसने आशीर्वाद दे। ए, चुपचाप रह, तोला मार खाई, समझ गए? का ये सुनत ते सही बात हो? हाँ, पापा। हाँ, पापा, का निकाल तो, का निकाल? अच्छा, आज ओतका गुस्सा लागत हे तोला, हैं? ओतका चिंता रहिथे तो काबर छोड़ के जाथस लइका ला? हाँ? हमन कइसे जियत हन तेला हमन जानबो, आके डरवाथस ते, पेटला, भैंसा, बसौना, केचकेचा। तोर नहीं छोड़ों, मोर दिमाग मत खराब कर दे। जब मैं बात करत समझ नहीं आता। ओ। काय? डोकरा आगे त चिपके मत कर भाई, भरमाहा सने मोला मार डारही फेर। मर जा, मर, मर, मर। आगू, आगू म खड़े रह। बता रे, बता, का नहीं करों, जे किहिस तेला देख दे, आज अइसन सुनत तोर बारे में, हैं? इसने लइका मन ला नहीं, टंगिया म गोंद के बसला म खपटे के लइका। का नहीं करिस गा, मोबाइल ले दे पापा कि 40,000 के मोबाइल। मोबाइल ले दे। कॉलेज जाहूँ पापा, रेंजर साइकिल ले दे पापा, त रेंजर साइकिल ले दे। हाँ, हाँ। ओला नहीं चलाऊँ पापा, बड़ गोड़ हाथ पिराथे पापा, स्कूटी ले दे पापा। हाँ। 1.5 लाख के स्कूटी ले दे। हाँ, हाँ। बहुत 2 दिन नहीं चले, पेट्रोल डलवाय ल गे रहिस, एक झन टूरा पेट्रोल डालत रहिस, ओकरे टांग तरी खुसरे। अरे! वो टूरा के वाइजर वाइजर सब फेंका गे। स्कूटी थाना में परे हे, हैं? अउ वो टूरा ह रायपुर में भर्ती हे। मोला बताते रे। वो बिगड़ी तान नहीं गा। अइसे कोचके वाला जो गाड़ी ले दे का कि ए, कोचके वाला गाड़ी ले दे। फेर मैं नहीं जानों भाई, तोर टूरी कोन टूरा ल कोचक दिस ते। बने बता कहा। पापा। हाँ, एकर का हो? मोर से गलती हो गे पापा, मोला माफ कर दे पापा। का माफ करूँ, का माफ करूँ? मोर गाँव में कितना मान सम्मान इज्जत हे, ओकर का होही? हैं? न जी, ओकर धनिया बोआ गे न जी। ए, चुप रह, मार खाना हे का रे, फेर बोला सकता हे। गुस्सा करे से कोई फायदा नहीं हे गा। ए, आगे। जो होना रहिस हे हो गे। मैं लइका ला अस्पताल लेगत हूँ, तुमन कइसे करहू त तुमन जानो दूनों झन। टूरा ल पूछ नहीं, चुकुर चुकुर मारत हूँ। एला पूछ कहात हे, जाने माने, ए खुशबू के पापा हे। एकर तो एक्स्ट्रा चला। एक्स्ट्रा चला करो। नहीं, वो नहीं राखूं कहिस, मैं तोला रख लूं। मारो हराम। पागल हो गया साले मार। अतका टन मार ला कोन छोड़। अस्पताल लेगत हूँ नोनी ला। डॉक्टर ला बोलबे, हमन तो धान अभी कन बेचे हन, अभी पैसा नहीं मिले हे। हमन का पैसा जो ऐसे नहीं हे भाई, एला नॉर्मल में भसकाव कबे। ओमन ला पैसा से मतलब रथे बस, समझ गे? अउ नॉर्मल में नहीं आ सके कहीं ना, मोर कर फोन लगाबे। हाँ। मोर चाकू ल धर के जाहूँ मैं, सबो डॉक्टर के मैं ऑपरेशन। डेंगरू नहीं तो, जात हूँ मैं। आधा दिगर मार के बड़े परेशान हूँ मैं। का करूँ, मोर कुछ समझ नहीं आते। मार साले। हाँ? का कहे रे? कुछ नहीं कहा, माँ शारदा तोला ज्ञान दे। एती आ टूरा। का करना हे, कइसे तेला बता रे, मोर दिमाग में कुछ नहीं आ टूरा। देख बबा, इसने झगड़ा लड़ाई होत रबो त नहीं बने। हमन लड़की पक्ष वालन अउ लइका के भविष्य बनाना हे। अच्छा। हमन ला लड़का पक्ष से ना विनम्रता से बात करना हे, हाँ। समझौता पूर्वक बात करना हे। देख बबा, जे खांधा सीधा रथे ना, ते रट ले टूटथे। हाँ। अउ नवथे ते ह नी टूटे। हाँ। हमन ला ओकर सामने में झुक के बात करना हे। ओह। मैं जात हूँ राजा घर, दुनों बाप बेटा ला समझा बुझा के लानहूँ अउ रातों रात लड़की ला सौंप। अरे ओला तो मारे हों ओकर बाप ला कस के। ई तो गलती करेस ना, ओकर बाप के पैसा नहीं दे, मार मार के भेजेस नहीं घर ओला। ई पाय के टूरा बदला लेथे, मैं खुद सुने हूँ। त ते लहूँ कहाथस त मोर समाज वाला मन पूछही त मैं नहीं जानों कहूँ, तोला जानही कहूँ। के जी? मैं एकर पूरी बिगाड़ के मोला जानही कथे ले। मैं हत नहीं रहा तारे। सब्बे झने एक टूरी कथे का डैकी कथे, सब झन मुहिच ला जानही कथे। हैं? ले न ते बोलबे न गे, नाचा ल झरन धर, तान घर के सगा मन ला, डिहार मन ला बलाबो। हाँ। ले पूरा अइसे जनरल मीटिंग के गाँव गाँव में मीटिंग करबो, बलाबो। मैं बताहूँ कइसे होगे जी, एक लड़की कइसे बिगड़ गे कहीं नहीं, त मैं बताहूँ, ये टूरी आज दिन भर मड़ई घूमे हे गा। हाँ। अउ रात भर नाचा देखे हे, है ना? हमन तो डोकी दई सन नाचा देखे ल नी गे रहेन। हाँ। हमन तो डोकी दई सन दुनों झन सुते रहेन। हाँ। बहुत कहा था। ये मन तो कहीं बात ला पूरा च नहीं हो रहा है, एकदम ही झांसी दे दे। तो हमर घर में नहीं सुतबो, तुहर घर में सुतबो। अब डोकरा कहीं नहीं कहा, बेचारा हता जिधर मन हाथ। अरे, हमन तो डोकी दई सन सुते रहेन। हाँ। जइसे 5 बजिस, ए टूरी नाचा ले उठ के गिस, अब ए टूरा घर खुसर गे कथे। मतलब लहूँच कहाथस समझ। हाँ। तब तोर हिसाब बात करहूँ। हाँ। अउ जल्दी आबे ते। ले ठीक हे बाबा। ठीक हे ना? हाँ, मैं जावत हूँ। चल। साले डोकरा चुकचुकहल दिखथे कि नहीं दिखथे रे? बाप रथ गा सियान। अरे यार, त मोर धोती ल पुदकबे रे। मोर दिमाग खराब हे, तोर सबो ल पुदक। ए डोकरा नहीं दिखस ते, अतका बड़ आदमी खड़े हे ते। कोन अस रे ते, कोन अस? नाम हे रोंगो। हाँ? तोर टूरा करे बर आए हँव भोंगो। त मुही ल हुदरबे। हुदरों नी, मैं सीधा कोच्चा के देथों। कहाँ हे तेरा लड़का? अच्छा, मतलब तोला राजा से बात करना हे? राजा से बात नहीं करूंगा, तेरे से बात करूंगा, मेछर्रा। तेरे मेछा कूदा के तेरे थैली में ना दूंगा। आई बात चेथी के नीचे। ओ काय बेटा, टीवी देखा, टीवी। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के ठोकूंगा उसको। बस रे घुस जा। यहाँ से हट जा, नहीं तो तेरा भी आज मर्डर होगा। तो मैं कहाँ जाऊँ? इस धोती को ढंग से पहन के आ। हाँ। हट। साला डोकरा। एदे हरे ने एक दिन मोला पीटे रहिते हे। सर नमस्ते। सर, how are you? बने बने हो? रस न घला करथस, उत्तर तीछा देते। हाँ, फाइन। और सर, आजकल कॉलेज वाले त नहीं दिखत हे बठवा सर। अरे, मैं सर वर नहीं बने हों यार। ते खुद सर गे हस बे, का अरे, सर रहते देख, खड़े रहते हो यार। एक झन अस्पताल में सरेल गे हे, ते ह घर में सरत। बात ला सुन, जो मैं कॉलेज करत रहे हों ना, फाइनल में रहे हों, मोर पढ़ाई पूरा कंप्लीट हो चुके और पता है, पूरा यूनिवर्सिटी में टॉप करे हों मैं। पूरा बालोद जिला में टॉप। यार। बधाई हो भाई, हमारे गांव के नाम ला रोशन कर दे। Thank you, thank you. ऐसे लड़का होना चाहिए। चल एक पौवा पिया दे। बाबा! तो देख। खुश होके नहीं पिया दे जी। देख, मैं दारू खुद पियों नहीं, ना दूसरों पियाऊँ नहीं, समझ गया? हाँ, खुशी की बात है ना, मिठाई खाबे, जितना खिलाऊँ उतना खिला सकता मैं। मिठाई नहीं खाऊँ। काबर यार? मैं खुद शुगर है। तो वो तोर प्रॉब्लम है भाई। मैं दारू ल ते पिए के बाद मैं हाथ नहीं लगाऊं। हाँ, एक नंबर, ऐसा होना चाहिए भाई, बस। भले कोई देथे तेला पी देथों। वाह, पिया ही नहीं होय। त अपन पैसा थोड़े पिया दे मैं। फोकट के पाए मारा। एती आ गा, एती आ। मोर कर ज्यादा समय नहीं है। अच्छा। मैं ह ज्यादा 5 के 15 नहीं गोठियाऊं, सीधा विषय अउ सीधा सब्जेक्ट म आ जाथों। कस रे राजा, तू ये बात बता, मेरे को चिन्हते हो बे? टेटका कस मुड़ी ल हलात हस। अरे, हमर घर में छिपकली के मारे धरत नहीं है, टेटका। सही, मेरे को नहीं चिन्हते हो? आपको नहीं चिन्हता मैं। ठीक। पहली बार देखत हँव यार तोला। कभू कोई ला लाते लात ऐसे मारे होबे, ऐसे गोल घुमा के पटके होबे, ऐसे गोल ला धर के कोप्पर सन खर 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 झीके होबे। एक बात पूछों, ते आज हमर घर में पहली बार आय हस, तोला पहली बार देखत हँव, ते कोन हस मैं नहीं जानों। और हाँ, मोर काकरो से कोई बैर दुश्मनी नहीं, मैं अपन जब कॉलेज करत रहेंव ना, अपन घर से कॉलेज और कॉलेज से घर आत रहेंव, मोर काकरो से कोई मतलब नहीं। एकर याददाश्त थोड़ा कमजोर है, कई झन पढ़ाई में भी पागल हो जाथे। अभी तेरे को याद दिलाता हूँ मैं। ऐ मेरे वतन के लोगों, जरा याद करो कुर्बानी, जो शहीद हुए हैं उनकी, जरा याद करो कुर्बानी। अबे, 26 जनवरी होय कब के होगे, एकर बाँचे छे। सही मोला नहीं जानस ना? अरे यार। इधर आ थोड़ा। कितना बार बोलूं तेरे को नहीं जानता, तो एक बार समझ नहीं जानस? नहीं जानों यार, कहाँ कहाँ से चल। अबे! उस दिन मेरे को खर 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 क्यों झींका बे? मैं तोला कब झीकेंव यार, बिना मतलब के कुछ भी बोलथस ते यार। चार अक्षर पढ़ के हीरो बन। अरे, पढ़ लिख के मैं पास हो गया, मैं हीरो बने का जरूरत है? वो तो कोई भी पास हो सकथे, कोई भी बोला हीरो बने का बे? खुशबू को जानते हो? अरे यार, कौन खुशबू, कैसा खुशबू, कौन खुशबू, कैसा खुशबू जो तूने बदबू किया है? हाँ? कोन हूँ मैं? तोला खुद पता नहीं तो मैं काबर नहीं जानस? नहीं, जानता रे, नहीं जानस? जानता रे। नहीं जानस? जान तो डारेंव कहा जी। कोन हूँ मैं? रंगो, रंगो। जोर से बोल। साला भैरा। रोंगो। नोंगो? मेरे को नोंगो बोलता है तू? नोंगो जी, जी, रोंगो, रोंगो। चल पाँव पर बे। मैं तोर काबर पाँव पर? नहीं परस, नहीं परस, नहीं परस। परत हूँ दादा। चल पाँव पर। कथे ना मुसीबत में गदहा ल बाप बना लाथे। मेरे क्यों छुआ बे? अशुद्ध आदमी बाल ब्रह्मचारी को छू दिया। अरे, तब फिर मुझे ना राजिम जाकर गंगा स्नान करना पड़ेगा। अरे, तब बिना छुए कैसे पाँव परूँ यार, कुछ भी बोलथस ते यार। तोला नहीं, एती आ। चल बोल, अब के बाद तोला मारों नहीं। मारों नहीं। ना पीटों नहीं। पीटों नहीं। ना कोपर असन खरखर खर नहीं झीकों। सॉरी रोंगो भाई। सॉरी रोंगो भाई। चल पाँव पर। चल पाँव पर। बोल पाँव पर। अच्छा बोल कथे, इसने बोला था। धुरिया ल कोन बोलिस रे? अबे छूथों तहूँ मारथस, नहीं छुए मारों, चल लास्ट बार पाँव पर। फिर दोबारा गलती किया रे। फिर छू दिया मेरे को। अरे ते हाथ बोले हस यार। दिमाग खराब करता। अब तेरा क्या होगा बे कालिया? इधर आ। अरे कैसे करथस रे? ऐसी बच्चा पैदा करेगा अरे डोकरा। सियान आदमी हूँ जी मैं, हाँ। तेरे को होश वाश रहता है कि नहीं रहता? तो मोर का गलती पिताजी? एला नहीं मारों गा, बेचारा कोई गलती नहीं, सियान समरथ आदमी। हाँ। मैं कोन जानथस बाबा? कोन हस? मैं गोवर्धन दाऊ घर के छोटे कमैया। अच्छा। ते पहली लगे रहे। लगे रहे। ओकर बाद में लगे। हाँ। दाऊ जी बोलिस ना, ते नाचे जात हस ना, नाचा देखे जात हस, तो वापसी में भरोसी ले मंगलू घर खुसर जाबे। हाँ। ओकर हमन 5000 पैसा लागत रहेन, हाँ। अउ 5000 ओकर बेटा के पढ़ाई बर अउ मांगत रहिसे। हाँ। एक तो वहू मन गरीब आदमी, मुरहा पुटरा आदमी हे। हाँ। कभू कभू नइ रहय, बिन चूरे खा देथे। वाह, कदे कद बिन चूरे खा देबो। तुमन ला पैसा बर बलाए हे दादा। अच्छा, मालिक ह तोला भेजे हे। हाँ। बला के नान पे तन पैसा ल देबो कहिके। हाँ। देख रोंगो, जे दिन मोला पैसा के जरूरत रहिस, ओ दिन मालिक मोला पैसा नइ दिस, अउ मार मार के बेइज्जत कर घर ले निकाल दिस। अब जे घर में मोर बेइज्जती होय ना रोंगो, ओ घर में हमन दोबारा नहीं जान बेटा हमन। अरे छोड़ ना यार, तइहा के बात ला बइहा लेगे, तहूँ नान नान बात ला एकदम गठरी बांध के धर रथस। त मैं एके झन फैसला नहीं ले सकों, मोर राजा बेटा ल पूछे लागे त। पूछने वाला सोच, अब टेड़गा महूँ नहीं जाऊँ कहीं नहीं, तोला पड़ही दारी। जा पूछ। ए बेटा राजा, आ तो रे। हाँ बाबूजी। ये हमन ला चमकाए कस करथे। पैसा देवहूँ कथे, मालिक भेजे का? ये पैसा देवही? पूछ ना भाई दे। एती आ, मैं बात करत हूँ। हाँ, ते पैसा देवाबे? वो घर के कैशियर हों, पूरा लिखा पढ़ी मोर सामने रहथे, समझ गे? ते कैशियर हस? हाँ। अच्छा, त ठीक है, पैसा दिलाहूँ कहाथस ना? हाँ। तोर मालिक ऊपर हमला रत्ती भर भरोसा नहीं है। अब ते थोड़ा अच्छा आदमी लगथस, त तोर ऊपर भरोसा करके जा बर तैयार हन। ठीक है। चलो अभी त रात तुरंत देवाबे? तुरंत पैसा दिला, चलो आओ। हाँ, ले चल। चलो आओ। ए, राजा रे! यह है रोगों का साम्राज्य। बास रे। काला देखथस डोकरा, लाइट नहीं देखे? लाइट ला। कहाँ के लाइट है? कहाँ के लाइट है? कहाँ के लाइट है? हमर बबा सरपंच, सब ला पंचायत ले चुरा के लाने। या। पूरा चुरा के लाने। दाऊ आदमी है। हाँ। दाऊ आदमी समझ देख। हाँ। एला कोन लगाए हे टीना सेट ला? कोन लगाए हे? त मैं ठेका ले हूँ, कोन लगाए हे? कोई नेती नेता दे होही ते मन बेचारा मन लगाए हे। हाँ। हमर घर है ना पूरा ये दे देख, टेंट का करे देखा रे? हाँ, टेंट ला देखत हों। मैं खुद नहीं जानों का करे। कोई लगा होही बेचारा टेंट वाला। चलो जी, हमर घर तो 1 किलोमीटर, ये टाइल्स वाइल्स ला ना। हाँ? एला मैं लगाहूँ। ये टाइल्स ला? हाँ। त इसने गड्डी गड्ढा लगाबे? बिना लेवल के लगा। एती आ। ए तनी आ, हमर घर तो 1 किलोमीटर है यार, इसने तो। हाँ, दे न गा पैसा। खुसर जा। कैसे? गरीब आदमी है, अपने औकात में रहो। मैं दाऊ जी से परमिशन लेकर आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। मतलब ते हमन ला कोठा वाला समझत हस? मैं खुद कोठा में सुतथों। बाप रे, अतना बड़ दाऊ कहात लागे ओला, तोला एक ठन रूम नहीं दे सके यार। तीन ठन एसी लगवा हूँ, समझ गे? अरे, का एक ही साल में तीन ठन एसी लगी, ठंडा मर जाबे ते। वहाँ तीन झन सुतथन। कौन कौन? एक ठन बइला, भूसड़ी अउ मैं। या। बइला, भूसड़ी। रे राहुल करा। अरे, बइला मन ला वहाँ सुताथस ते हा। ए बबा। हाँ। तोर समधी मन आ गे हे। अरे, समधी मन कहाथस, मतलब बात ला पूरा बता दे। काला बताबे, वो बात ला नहीं बताऊं, भड़का भुड़की के पैसा के लालच दे के बलाहूं। अरे, तो अंदर बुला ना, अंदर ओमन ला। अंदर बलाऊं? हाँ। बबा। ओए। चलो, सगा मन ला चाहा बनाबो। वाह। सगा मन ला चाहा नहीं गा, सगा मन बर चाहा। हाँ। ए दा आगे दाऊ जी। आगे? हाँ। अरे, तब पूछ ना जी, ओला जी। तोला घर के सियान बनाए हो का? ए दे सियान, थोड़ा से जनरल मीटिंग गांव के रखे हन। मीटिंग? हाँ, टूरी टूरा वाला लफड़ा है थोड़ा से। अच्छा, इहीच गांव के होही? हाँ, एक ठन तोर बछवा है, एक ठन एकर बछिया है। ओहो, तो हमर घर बइला वइला नहीं रखे। खा दे कथे, सब ला चर दे कथे। तो हमर घर बइला वइला नहीं है जी। ये दे थावे जी, एक झन तोर लड़का है, एक झन एकर लड़की। तो कैसे हो गया? ये जनरल मीटिंग सकले हो सब लोग, का करो। बस रे। त नहीं कभू मीटिंग सकलबे त अतका कन नी सकलाय। ते नहीं जाना। कैसे? ये टूरी टूरा वाला लफड़ा वाला में ज्यादा सकलाथे मीटिंग आदमी। अउ कहीं मीटिंग रही नहीं। हाँ। नहीं अतका पन नहीं सकलाय। नहीं सकलाय। पूरा युवा मन आ गे, देख ना गे। आ गे हो, नान नान मन घलो आ गे। हाँ, अउ कहीं एको दिन जात रहे, मैं नहीं जाऊँ बेटा मीटिंग, मैं नहीं जाऊँ, मैं क्रिकेट खेले जाऊँ। अउ ये मन मंजा चले बर आए जाने। हाँ दाई हो, देखो। काकर गलती तेला बताना है, तो सब महिला के जनसंख्या घलो ज्यादा है। हाँ, हाँ, बने है। तुमन काय सगा हो? साहू। हाँ। बोलो कर्मा मैया की जय, बोलो राजिम माता की जय, बोलो समाज गंगा की जय। मैं बालोद जिला के साहू समाज के अध्यक्ष हरों। बॉस रे। कतका बन गे? तभी मोला चुने हे नहीं का मीटिंग में गा। हाँ, हाँ, हाँ। का रहा तो मैं कहीं गलत कहा? सब ला शांत रहना है दाई हो, ठीक है? इजाजत है? हाँ, हाँ। पहली लड़का पक्ष से वार्तालाप चलही। काबर आ हो जी? या। कइसे कथे रे? ते हद बलाक नाने गहा मल्ला। देखो गा, सियान बर रबे, थोड़ा मनगणित करके गोठिया लगथे, हंसना नहीं है भाई। हाँ, हाँ। अच्छा, हम बलाए हन ना? हव, हव, ते बलाए हस। काबर बलाए हो जी? पैसा देहूं केतना? कतना? 5000 का। लाने हो तो समाज में जमा कर देव जी, काबर ब्याज बढ़ात हो? हमन नहीं गा, हमन नहीं। ते मालिक कल देहूं केतना 5000? कहूँ 5000 ला एकदम गठरी भान के धरत हस सियनहा। हाँ? ओतका त हमन एक दिन में बबा सन गुटखा खाक थूक देथन। बाप रे। बॉस रे, 5-5 हजार तुमन गुटखा खाक थूक देथो, त 5000 दे ल नहीं सको। थूके हो तेला चाटबे। चाटबे। नहीं दे। ये मन नहीं दे, चल तो, चल तो। देबो गा, हमर बर वो 5000 पैसा कोई बड़ी बात नहीं, बात अइसन हे सियनहा। कैसे? आपके लड़का जोन राजा जोन है ना, हाँ, हाँ। हमर घर दाऊ के छोटे लड़की ला पसंद करथे। अच्छा, पसंद करथे। हाँ। अउ दाऊ के लड़की हा? वाह, अलवा जलवा करत होही। ये का मुंह ल मुरकेटे कस करथा जी? त हमन बड़े आदमी त जझरंग लेके गाँव में हव थोड़े का देबो भाई। हाँ, हाँ, हाँ। हमरो त कोई इज्जत सम्मान है का? हव कहाँ? हाँ। यार। हाय। अब देखो भाई, लोग लइका के पसंद है त हम का कर सकत हन भाई? हाँ, हाँ। ऊपरे वाला मालिक जाने। मतलब वहू पसंद करथे? हाँ। हाँ, हाँ। ले बने हे, बने। एक ठन अउ सियान है। अउ का? ते शॉर्टकट में दादा घलक बन गे हो। हाँ? मोर लइका के बर बिहाव करे नहीं हो, अउ अचानक कइसे दादा बन जाहूं जी? हाँ, सोच तो उसने कैसे हो जात है? या। ते नहीं जानस गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान है। नर नारी धान ला अइसे लाइन से रोखवा देबे, नर नारी लगा दे, 15 दिन हलाक चढ़ा चढ़ा पोट्ठा के लुहा जाथे। नर अलग अउ नारी अलग, एमन अलग अलग हो गए, फेर लगाना है कहा। ए मन नहीं हाँ, मन कैसे पतियाबो जी, नहीं पतिया। जल्दी फोन लगाओ। हाँ सर, रोंगो स्पीकिंग पेरपार से सर। हमर घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है सर। ले ऐसा छठी में आबे 5000 के दू ठा बियर पिया दे। नर्स मन बा तीन पेटी गोवा। ले सर, ज्यादा नशा नहीं हो, ज्यादा नशा होई तो एक सूजी के लगे या तीन सूजी लगा दी। का लइका आईसीयू में, आईसीयू फाईसीयू मत रखो सर, हम अगर फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे ना सर। नहीं, उसको नॉर्मल टेम्परेचर में डालेंगे। ओके सर, हाँ। अब डॉक्टरिन भौजी ला I love you कर देबे। यो। साले कौन पागल लगा है कि डॉक्टर भड़क गए। आवत हे गा, आवत हे। हाँ, हाँ। उपाय काय कथो जानथस बाबा? काय कथस? दिन बादर आवत हे। काय कथस? नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। ए जी बाबा तो कंसुर तो। का हो गे? गुड्डू आही तइसे मोला लागत हे, नोनी आही तइसे मोला लागत हे। गुड्डू आही तइसे मोला लागत हे, नोनी आही तइसे मोला लागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नौह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन तो। अब का हो गे? गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। ते काला देखथस रे? होइस कि नहीं होइस कि देखत। टूरी में तोला होइल के रहे, काबर हो दिस रे? अरे मितानिन हरे हा। अच्छा मितानिन हे। हाँ। मैं साले एकर चिंगरी एमे कैसे कूद दिस रे कहा। नी चिन्हत रे भौजी। आओ भौजी, सब बने बने हे। अब्बड़ दिन में दिखे या। आओ। भैया कहाँ गे, नहीं दिखे? ओ ह त बाहर गे हे। कहाँ गे? बेंगलोर गे हे। बेंगलोर काबर? अंडा बीने। साले ओतका दूर अंडा बीने गे। छत्तीसगढ़ में फारम मन में अंडा के कमी हे। काबर गे? ओ ज्यादा पैसा देथे का? अच्छा, ओती ज्यादा। कब आहूँ कहे? ओ, होली भाई। होली बर ही। ले, तब तक के लिए दे लइका ल दे। ए दाई, अभीच के कार्य ताते तात हे रे। सही तो। पर लोखिया नहीं तो भांचा। बने चैत नवरात्रि में नहीं आए रहते। 2 महीना तब दम धरे रहते। ठंडा मसक देस, यहाँ गाल गाल म चटक गे। ए बड़ सोटा खवाए हस भांचा। साले कैसे मुतइन मुतइन बस। बने वाला, बने चाइना वाला टावेल, बने टाइप के नहीं लेती, वह तेरी गांठ में कहीं वो सोंक ही। त मोरे डहर फेंकबे ला। जा तो नाती के चेंदरी ल धो के लाबे तरिया ले। एकर वजन कराए हो रे? हाँ, अस्पताल में तौले रहिसे। ओ, अस्पताल के कांटा ठीक नहीं, मोर धरम कांटा में तौलन। 2 किलो 800 ग्राम हे। ठीक हे, ओतका वजन हे गा। अब ए टूरी के पेट नहीं दिखत रहिस, मैं तो एके पाव खोही का रे कहत। कई झन के पेट ह पता नहीं चले गा, पतली दुबली खर नहीं दिखे, कन मोट मोट डांट के ज्यादा दिखथे नहीं गा। लइका ल देखो, मस्त हे लइका एकदम, एकर पापा सन बिलवा नहीं, एकदम गोरा हे, एकदम लाइट। हाँ, एला ना सेंके वेंके नहीं लागे, पूरी स्पेशल सांचा में ढला के निकले हे। हाँ। चल भांचा, चल, चल, सब झन के मुखा दर्शन करा जी। ए देख, सुंदर अकन क्यूट। ए दे, तहूँ मन देख। सब झन ला जय जोहार कर। ए दे। इही लइका हरे गा हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई हे। बने नी, रिजल्ट ठीक हे नी। चलो, एती आओ जी, इधर आओ। लड़का पक्ष इधर आएंगे और लड़की पक्ष इधर आएंगे। इधर आओ। देखो, लइका मन भगवान के स्वरूप होथे, अउ कभू भी लइका मन झूठ नहीं बोले। भले सियान आदमी मन एक बार झूठ बोल दिही, लेकिन लइका कभू झूठ नहीं बोले। ए खुद चिन्ही अपन दई ददा ला। हव बोल भांचा, हव बोल। ओहो, त नानचिक लइका ल मारबे जी। त हव नहीं कहाथे त मार नहीं खाई। चल, एला एक कन हे दे दद्दू एला। एक टोपी ले हेर, सब झन बने देखी, ऐसे, हाँ। हाँ, हाँ। चल, ऐसे रहा है। पापा कदे हरे जी, वो कॉलेज वाला बठवा टूरा। चलो घूम जा। ए तोर पापा हरे। पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा। चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, कितना प्यारा कौन है? पापा, बठवा। हो! जुबान संभाल के बात कर, समझे? अरे पैसा दिलाहूँ बोलेस ना, पैसा दिला चुपचाप, बिना फिजूल के रिश्ता मत जोड़, समझ गए? ए कहाँ जी, तोर मम्मी खुशबू हे जी, जे तोला ए दुनिया में बदबू कर देते हे। ए हरे तोर माँ। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। चुम्मू दे दे। सबो तला चूम ना रे। टूरी ज्यादा मत चूमे कर, टूरा मन बड़े बड़े आथे, तहन लाइन मरा निकल जाथे। तो अब हे कहाँ जी, तोर दादाजी खसबुसहा बनबिलवा में छर्रा। भैंसासुर ए दे, देख कका मेछा ला। डबरा ले निकले हो, मोर भैंसासुर, डबरा ले एदगा तोर नाती ल धर। हाँ। काकर लइका न काकर लइका जबरन धराथस? राजा के लइका तो हे बबा। का सबूत हे राजा के लइका हे? का सबूत हे राजा तोर लइका हे? वाह, राजा के न मोर कर घर में जन्म प्रमाण पत्र हे। हाँ। अब ये लइका तोर कर हावे जन्म प्रमाण अभी ताते तात निकले त ताते तात प्रिंटर ले छपत निकल जाही। ले तोर बाई ह ओला होइस होही तहन तुरंत निकल गिस होही का, ले बता। ओ जमाना अलग रहिस हे। अलग रहिस हे। तो? अभी एक महीना होही त तो जन्म प्रमाण पत्र बनही का? ओ, हमन नी राखन गा लइका ला। नीच राखन कथे का? कइसे करबो? एला काय करबो? एला तरिया म ठंडा करके आथों। कुछ बोलत रह टूरा। मैं बनात ना सोझ अउ टेड़गा म रखे मतलब लगे। बात ल बनात हो कथा, तेही जान भाई। चल भांचा, ए दुनिया म तोर कोई नइ हे, अउ दुनिया म तोर कोई नइ हे, तोला जिए के अधिकार नइ हे। भले मोला पाप पड़ही त पड़ही, तोला तरिया म ठंडा करके आथों। अउ बइठ मोर मुड़ी म। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो गुड्डू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। सिर पर गोढ़री, गोढ़री ऊपर कलसा। सिर पर गोढ़री, गोढ़री ऊपर कलसा। गोढ़री ऊपर कलसा, गोढ़री ऊपर कलसा। गोढ़री ऊपर कलसा, गोढ़री ऊपर कलसा। एकर ऊपर जोत जलाय हो। एकर ऊपर जोत जलाय हो माया मोर। गली गली फुलवा बेचाय हो माया मोर। गली गली दूधवा बेचाय हो माया मोर। मोर चल महामाई माथ। अरे छोटे से बच्चा गंगा स्नाने, मोर चल महामाई माथ तोरा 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 गंगा स्नाने। अरे, छोटे से बच्चा बर तोला थोड़ा सा भी दया नहीं लगे यार। हैं? अरे, पानी में डालबे त बच्चा मर नहीं जाए? ये दिल हे कि पत्थर हे? मोर ह गिट्टी हे, गिट्टी। ते काबर बचाए भाई, ये लइका ल ते काबर बचाए? काबर कि मोर बच्चा हे रंगो। तोर बच्चा हे? ते कब होदा रे बे? जब भी बात बोलथस, ऊटपुटांग बात बोलथस। अरे मोर के एक मतलब खुशबू मोर प्यार के निशानी हे। अच्छा, तोर खुशबू प्यार के निशानी हे ना? ए बात बता राजा, ए लइका के जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? अरे बच्चा ल ते पकड़ के लास, त मैं कहाँ जन्म प्रमाण पत्र दों जी? अउ साले तोर ददा खसबुसहा कइसे मोला जन्म प्रमाण पत्र मांगिस? ओकर संग कतका जान बात करे मैं जानत हों। ओकर तो साले आज 11 बजे पंचायत जाहूं, ओकर मृत्यु प्रमाण पत्र बनवा के लाहूं। ए, जब मोर बाप मरेच नहीं, अइसे कइसे ओकर मृत्यु प्रमाण पत्र बन जाही? कइसे बन जाही? एक महीना में नहीं होय हे, उसने बन जाही का जन्म प्रमाण पत्र, तब वहू नहीं बन जाही का ले? कइसे बन जाही यार? अरे जब तक इंसान नहीं मरे नहीं, तब तक ओकर मृत्यु प्रमाण पत्र नहीं बने, समझे? सरपंच अउ सचिव ल 5-5 हजार दे दूहूं। अउ ओकर ऑनलाइन करवा दे, ओकर डेट बस ल मत लिखे रहू कहूं। अउ जे दिन तोर ददा ल पूजहूं नी, उ दिन पेन में लिख दूहूं, ए दिन मरिस कि, समझ गे? ए डोकरा! का हो गे? एती। मन म ठान डारे हों कि मालिक से तोर बेइज्जती के बदला जरूर लूहूं करके, लेकिन ओतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लेके कोनो रास्ता नजर नहीं आइस। तब मैं ओकर बेटी ला सहारा बना के ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी, और प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार हो गे पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के बदला लेहूं कथस रे, अइसन बदला कोन लेथे? एक बार ए नहीं सोचेस कि ओ मालिक ऊपर का बीतत होही, ओकर परिवार में का बीतत होही, अउ ओकर गांव भर में का बीतत होही राजा। अब बिना सोचे समझे आज अतका बड़ गलती ल कर डारेस रे। अब गलती तोर से होगे बेटा, अब कइसे करबे रे? बाबूजी, गलती मोर से होय ना? हाँ। ते गलती के पछतावा भी मैं ही करहूँ बाबूजी। ओ कइसे? मैं बच्चा ला अपनाना चाहत हूँ, लेकिन मालिक के बेटी नहीं अपनाऊँ मैं। लान तो रे सोंटा ल, एकर खंगे छेका रे हो। करे। का कहे पीला बहू? एती आ तो। मतलब ते पीला राखहूं कहाथस, ओकर पिल्लारी नी राखहूं कहाथस। ए राजा भाई, तोर हार्दिक इच्छा का हे, मोला बता। ये डोकरा नहीं जाने हमर घर नहीं इच्छा सियान होही, समझ गे? अच्छा, सुनत हस रोंगो भाई? हाँ। जिहाँ ते आज नौकर के काम करत हस ना, एक दिन मोर बाबूजी हा नौकर के काम करत रहिसे और अपन मेहनत, अपन कमाई के पैसा ला मांगे बर आइस, तो मालिक हे तेन ओला मारपीट के घर से बेइज्जत करके बाहर निकाल दिस और बोलिस कि तुहर जैसे गरीब आदमी मन, तुहर जैसे छोटे आदमी मन के कोई इज्जत नहीं रहे। अरे, तुहर जैसे आदमी मन के इज्जत तो हमर जैसे अमीर आदमी के पैर के जूता के धूल के समान होथे करके। जैसे पूरा गांव के सामने मोर बाबूजी ला मारपीट के बेइज्जत करके बाहर निकालिस ना, वैसने आज ये पूरा गांव के सामने मोर बाबूजी के पैर ला पकड़ही और सबके सामने कबूल करही कि आज के बाद कोनो गरीब आदमी ला छोटे समझों ना बड़े समझों, सबसे भाईचारा बना के रखहूँ, सब ला एक समान समझहूँ कही नहीं, तब जाके मैं ओकर बेटी ला स्वीकार करहूँ, नहीं तो ओकर बेटी ओकर जगह और मोर बच्चा मोर जगह रही रोंगो। अभी करे पढ़े लिखे टाइप के सिस्टमेटिक ढंग के बात। वाह राजा भाई, एक पढ़े लिखे आदमी, एक समझदार आदमी ला इस तरह से फैसला लेना चाहिए। मोर राजा भाई के लिए दाई हो, सब झन जोरदार ताली बजाओ एक बार। अब काबर बजाओ तेला बताओ। नहीं कहीं ये टूरा अच्छा काम करे ते में ताली बजाओ। उठो, एक एक झापड़ दे, घर तन जाके सुतो। हेला तो छरे रहते हो। अब नहीं बनेगा, लोग लइका वाला आदमी हो गे, मरई पिटई है, दिन भर नहीं बनेगा, है नहीं? ए बाबा। हाँ, हाँ। राजा भाई कहना है, जब तक मोर पिताजी से माफी नहीं मांगही ना, हाँ। तब तक लइका अउ तोर बेटी नहीं राखूं। लइका मन के भविष्य के सवाल, ओकर भविष्य के साथ हमला खिलवाड़ नहीं करना है, समझ गे सुनो? ठीक है। आओ जी। काय जी? मैं तो छोटे समधी। ऐसे का? हाँ, हाँ। जाओ ती तोर बड़े समधी बुला। हाँ, श्रीमान कन्हैया लाल पटेल जी की तरफ से 100 रुपये एवं श्रीमान हलधर पटेल की तरफ से 50 रुपये के सप्रेम भेंट होए। हमर रंगधार परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। भैया जी की फरमाइश है सोहर गीत, एकर बाद सुनाए के प्रयास करबो। मंगलू जी, गलती तो करे मैं चीज के घमंड में, धन दौलत के घमंड में। आप मन कर जतना भी मारपीट करे हो, डांट दबाव करे हो, ओकर लिए संत समाज के बीच में हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। माफी कब समझहूँ? जब आप मन मोर बेटी ल बहू के रूप में स्वीकार करहू, तो समझहूँ कि आप मन माफ कर दे। ए मालिक, ऐसे मत कर मालिक, आप जैसे बड़े आदमी मन झुकथो ना, त मोला अच्छा नहीं लागे मालिक। अउ तोला अपन गलती के एहसास होगे मालिक। ये चार समाज में हाथ जोड़ के माफी घलो मांग डारिस मालिक, ओकर से बढ़ के ये दुनिया में अउ माफी नहीं है मालिक। वो कथे ना, सुबह का भूला यदि शाम को घर आ जाए ना मालिक, ओला भूला नहीं कहे मालिक, ओला भूला नहीं कहे। ओला सुध भूलहा कथे डोकरा। या। कर तो खंगे तरह से का। मोर तो पुरोनी बाँचे रथे। देखो गा, लोग लइका मन जैसे भी गलती कर जाथे, सियान मन के फरज होथे लइका मन के गलती सुधारना अउ बनाना। हाँ। मोर जाते जाते एके ठन विचार रहिस हे। कैसे? मस्त टेंट लगे हे, मस्त माइक लगे हे, लगे हे। अउ गांव के जम्मो दाई दीदी बहिनी भैया मन सकला हे। सकला हे। इही मंच में 2 मिनट में इकर शादी ल कर देते हो। ऐसे कहे? मोर हाथ से मोरो चोला धनिया हो जाती। धनिया नहीं कहा जी, धन्य हो जाती। असन तो पटेच नहीं। मतलब? काबर सरकार भी नवा नवा अभियान चला, दहेज लेना और दहेज देना कानूनन का अपराध है, समझ गए? तो मोला कार बतात हस ओला? ये मला डरवात हन, फूटी कौड़ी नहीं देन की। अगर दहेज मांगे डोकरा, हाँ। यहाँ बालोद में केस निकल, सीधा ही कोर्ट, बिलासपुर। बास रे। पेशी रेंगत रेंगत मरी जाबे, बतात हों। नहीं तो महाराज खोजे लागी मैं पूरा राउंडर आदमी हूँ। ऐसे का? साखो चराथे? सब चीज आ जाथे जी। हाँ, हाँ, हाँ। चलो, 2 मिनट में शादी कर देत हों। हाँ, ले बला भाई, ले। अरे, एती आबे आतंकवादी, एती आ रे नक्सलवाद। अउ ते का हरस? हिडमक संगवारी। अउ ते का हरस? मैं, हाँ? मैं सामा बिन लादेन। ओला त मारे कब के होगे? ओकरे भूत तो मोर में आवे, तब तो पागल असन गोठियात हों। चल एती आ नोनी। ए दे, इही लइका हरे, देखत हो? चेहरा ल देखा, कैमरा वाला ल थोड़ा जूम कर। ए टूरी कुमल ल देख, नानचक, नानचक लइका हो दिस। या। नानचक टूरी के बड़े जान पेट, कहाँ जाबे टूरी रतनपुर देस के। ए दे, कल्लई घला लगथे गा। ए भगवान, का दिन देखात। नानचक, ये अपन आप ल संभाली कि लइका ल संभाली? उहिल मुहिल होवा दे रहते भगवान। या। दुख घला लागथे गा, देख ना। हाँ, इसने नाम कमाओ रे बेटी बेटा हो। हाँ, दई ददा के नाक में केंवरा ला पोतत रहाव रे। इही लड़का है ना? हाँ, इही लड़का हरे। साले दादा सन खड़े। ऐसे कर भाई। भारी बड़े जान काम करके हम साले अइसे दादा सन खड़े। शरम नहीं लागे रे नकटी नकटा हो। क्या प्यार मोहब्बत को लोग लेके खेल समझते हो बे? साले इसीलिए तुम्हारे माँ बाप इतना पढ़ाते हैं तुम लोगों को। यही होता है बे बदला लेने का तरीका। कइसे भड़क जाथे रे हमर? दू झापड़ दूं साले, मुंह दार भी करे। होगे ना रोंगो? अउ हो जाबे 7 महीना बाद। एला कहा तोर का पिरात रे? चमकाबे नहीं गा लइका ल दू चार शब्द। देखो गा काकरो लोग लइका बिगड़थे घरे के। हाँ, अभी तो बढ़िया लागत नोनी, मस्त हे रे। लव मैरिज करत हस ना, देख शादी होत कि के हाँसत हे। नवा नवा म सब ल बढ़िया लागथे नोनी। ओ कथे नी, नवा बइला के नवा सींग, चल बेटा ढिंगे ढिंग। अभी लव मैरिज में शादी का 2-4 साल बाद पता चली, डउका के लाते लात मार खाबे ना, उही दिन ही तोर दई ददा के याद, समझ गए? हम तो भाग के आ कहाँ भाग के आ जाबे? कहाँ भाग के आवे? अपन पापा घर। ते अपन पापा मम्मी के हिसाब से शादी करत हस कि भाग के आ जाबे? एक लात दूं ने टूरा घर फेंकाबे में बता। चल। हाँ, हाँ। काय हाँ, काय हाँ? साले डोकरा ठोका, तोला फोकट में बहू मिल गे, फोकट में लइका मिल गे, फोकट चम। अइसे ठीक कहाथस। का ठीक कहा? ओ, तहूँ हाँ। जान तहूँ मरे रायपुर में। अभी समाज में तुमन ला छोड़ही अउ जवाब देबे ना, तब पता चलही, समझ गए? ओहो, त तेत महाराजा जी। तब नहीं बताते जी। या, भुला जाथे। भुला जाथे ना, मोर दिमाग तमक जाथे, इसने लोग लइका के मारे। ओ, सब झन हाथ जोड़ लो, हैं? हाँ, हाँ। हाथ जोड़ो। हार लाओ, हार। लड़का पक्ष। ए कोन हे जी? या, बता ना रे। मोर चाचा के बेटी, मोर दीदी हे गा। तो दीदी हे? हाँ। मोर बर सेट कर देबे। या। महाराज होके कइसे उटपुटांग बात, शादी होगे, नहीं देखत हे, शादी करवाथस तोला, कभी रहो छो आदमी जी। वो तो लाइसेंस वाला बने। गाड़ी बना। देख, एकर बहिनी ल कहा तेला चिढ़ लागत हे। यहू त काकरो बहिनी होही का रे? पर शादी होगे, नहीं दिखत होही। एकर तो नहीं होय, तेला बिगाड़ दे। इसने दुनिया में शादी, वही लइका हो, ओकर बाद शादी करते, ला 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 ला, पला ला ला होथे। ओहो, त ते ह त बाल ब्रह्मचारी अस जी। महूँ कतका दिन ले अइंठत रहूं जी। साले बड़े बड़े साधु मन बड़े बड़े कांड करके जेल में धंधा जाथे, तब मैं कोन खेत के धोई मुरई हूँ। चलो, सब ला शांत रहना दो। हार ला जी, हार लड़की लड़का के लिए। हार लान डोकरा। वाह। लड़का पक्ष। भिखारी पक्ष। भड़का भुड़की ते हमला ना, तुहर कर होई ते हम चला रहो। देख गए, हमरा सब ला फोकट में चाहिए जी। चल, एला ते धर, एक गरीब आदमी गरीब पसंद। हाँ। ऊंचा आदमी के ऊंचा पसंद, हीरा मोती पन्ना से जड़ित, पंचरत्न से सुसज्जित 1.5 लाख के हार। बास रे। ए ह 200 खा रे। 200। चलो हाथ जोड़ लो, हैं। ओम मंगल भवन सुमंगल मंगल पुंडरीकाक्ष मंगल तनोने या देवी सर्वभूतेषु नमस्तस्यै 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 नमो नमः। अमुक वासरे, कोन दिन हे? शनिवार। अमुक वासरे, सैटरडे वासरे। हैं? हाँ, सैटरडे वासरे, अमुक तिथि। 01/02/2026। शुक्ल पक्ष 45। या। 45 नहीं आय महाराज। मोर का बड़े पंचांग हे, तुमन नहीं जानो। ओए 100 तक आथे। शुक्ल पक्ष 45, अमुक विवाह संपन्न। वाह। हार ला नहीं पहिराय, कहाँ के संपन्न ए थूती हे, not संपन्न। ओहो। हाँ, चल, तोर नाम बता नोनी। खुशबू। खुशबू, चार पीढ़ी के नाम बताना है, ठीक है? खुशबू के बाप के नाम? गोवर्धन। गोवर्धन के बाप के नाम? दुर्योधन। दुर्योधन के बाप के नाम? दुशासन। ये साले पूरा राक्षस फैमिली करी। ओकर बाप के नाम? कुपोषण। एला कैसे लकवा मार दे? लकवा मार दे। हाँ, तोर नाम बेटा? राजा। राजा के बाप के नाम? श्री मंगलू। मंगलू के बाप के नाम? झंगलू। झंगलू के बाप के नाम? ठंगलू। ओकर बाद? महान कंगलू। साले पहले के सियान मन इसने और पट्टा च नाम धरेगा। हाँ, चलो ठीक है। ओम अनार के आम के इमली की याद बसिया कलम के का खरगोश के का गणेशिया घर वाला इया। हाँ? चिया? इया। सतक जा अज्ञा अड़ा बड़ा सड़ा। ये तो मैं नहीं जाने, उड़ीसा मंत्र है, ठीक है? हाँ, हाँ। गोत्र बता नोनी। छेदैया। लड़की गोत्र छेदैया, टूरा के बेधैया। या। लखन सिया रामचंद्र की जय, बोलो शंकर भगवान की जय। ओम भूर्भुवः स्वः 17 96 100 200 300 400 500 हिदम गायत्री हिदम नमः। जोरदार ताली बजाइए दाई हो। हाँ। कन्हैया पटेल पंच के नाम। चलो डालो, जोरदार ताली बजाई, डालो। हमर बड़े भैया कन्हैया पटेल भैया पंच के तरफ से 100 रुपये पुरस्कार मिले हे। भैया ला रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। पाँव परे नोनी, पाँव पर ना बेटा, परे हस ना, तहूँ पाँव पर ले बेटा। या। तो जो पागल महाराज, मैं कैसे कर पाँव पर हो जी? हमर में चलथे भांचा। या। चलो पर। क्या कसम कसम मामी? चल पाँव पर। ओ, भड़क जाही रे। ए! तो कुआचे का दमान दई? कोन अपन बाई के पाँव परथे बे? ही छके ऐसा भी पाँव पर लेगे के तो परत रहूं मैं। तोला कुआं म कूदे ल कहूँ कूद देबे का बस? मैं हा काबर कूदहूँ? बेटा सही का हे, गलत का हे, पहली समझना हे, समझ गे? उपाक सियान मन कथे रे, पढ़ो मत बेटा, बने गढ़ो कथे। बड़े बड़े डिग्री धरे से कोई काम नहीं आए। हैं? देखे नेता मन कतका, कोन 8वीं पढ़े, कोन 10वीं पढ़े, बोले के नॉलेज होना चाहिए। कतका दूर में ओला बड़े बड़े ऑफिसर मन ला सैल्यूट करथे, काबर? ये नॉलेज, पढ़े ल कुछ नहीं होए। चार झन में आबे, उठबे, बैठबे त ये दिमाग ह मिलथे। साले तो डुगरी ल चिल्हम डरबे। महाराज के पाँव परबे। परो बेटा, महाराज पाँव पर। खुश रहो, खेलो कूदो, कुआं म कूदो, नदिया म कूदो, बांधा म कूदो, माड़ा म सिल्ली म कूदो, दुधावा म कूदो, गंगरेल बांध में कूदो, डोकरा हो पटपट ले, वाह। नाली तल ले मोहा खेत में पल जाओ। वाह, देखा डोकरा हो के मरे वाला आशीर्वाद देते हैं। अरे, मोर लइका सगा हो गे बेटी। ए, का जाति बिराती रोवत हस? मंजन डबल धरे हसो। ते काबर रोवत हस लइका ला? चुप। मने राख दे दमाद मोर बेटी ला। मैं नहीं होवंव यो। का चकले बाजिस का? ये ह तोर दमाद हे। ये दई। ये तो समधिन ल पोटा दे। ए भगवान। ये बन मानुस काबर खाड़ो हो आगू में हे? ले चल जाई हरियर मड़वा यार। ले, मॉडर्न जमाना चलथे। ओह, कोन हे? इला नी चिन्हास जी। कहाँ जी, पहली पत्नी रहिस हे। ये तो समधिन बने हे। ये हरे जी, हाँ। बने? बने हे। एक पौवा देबे तोरे बस। या। अउ कहीं बाँचे हे जी? साखोचार। साखोचार वाला हे ना, मने एतिया। सात वचन होथे, छे ठन ला मार गोली। काबर? एके वचन ला समझ गए ना बेटी बेटा हो, तुम्हर घर में झगड़ा लड़ाई कुछ नहीं होय, ठीक है? लड़की ध्यान देंगे, लड़का ध्यान देंगे, और जो बिहाव होता है, मन ध्यान दे, और जो बिहाव नहीं होते तो सब झन ला ध्यान देंगे। देख बाबू, ते मोबाइल लेबे ना, त ये बैलेंस डलवाही। या, बने छे रे। अउ ए बैलेंस डलवाही ना, शादी के बाद दुनों झन ला ना, पति पत्नी ल दुनों झन साथ में बात करना हे। शादी के बाद दूसर के डौकी सन बात नहीं करना हे। समझ गए? इही मोबाइल ह घर घर रिश्ता ला, नाता ला, परिवार ला, सब ला तोड़वात हे। कहीं भी चीज ह अच्छा के लिए बनथे, ओकर दुरुपयोग नहीं करना हे बेटा, ठीक हे? सातवां वचन समाप्त। एक घांव महाराज के पाँव परो, एक घांव परो, अउ परो। ओहो, कैसे घेरी बेरी परवात हस महाराज? देख जी, नवा नवा शादी होबे ना, त बड़ पाँव परे लागे। कैसे? कैसे बताम? ए 8-10 दिन होही ना, अने टूरी कही, "चल ना मम्मी घर देखे ल जाबो, देखे ल जाबो।" अने टूरा एकर संग जाही, ओ गाँव के मन ला ये थोड़े जानी, नवा नवा दमान हे त। हाँ। ये बता दे, ए दे ल चाचा करबे जी, पाँव पर ले, ए दे ल भैया करबे जी, ओ दे ल दादा करबे जी, ओ दे ल अउ का करबे जी। हाँ। नवा नवा शादी होबे ना, ससुरारी में साले जतका कुकरी नी खाबे, ततका पाँव परे ला। अब एको झन अउ छूट गे ना, मान लो धोखा से, एकर दमान ठीक नहीं हे भाई, पाँव परे नी जाने कथे। वो सब ला जानत हे, चिंता रे ठेका ले तो धीरे धीरे जानी भाई, है नी? उपाय कथों, तरी पतोही ऊपर कुरता, अउ रही रही के आही मोरे डोकरी, अउ तोरेच सुरता वो, सेमी तीन पान, तीन पान, सेमी तीन पान डोकरी, काबर बलाए मोला दिन मा। का करी दारे का करा पुत वो, का करी डारो का करा बुंद वो, अन्न पानी ला पिया ले करो ना तोरे जसोदे का वो मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली का वो मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली का वो मया ले ले, मया ले ले, मया दे दे, मयारू पीरित वाली का वो मया ले ले। तो संगवारी हो, एत रिहिस हमर हास्य प्रहसन चीज के घमंड, जेला आप मन ला देखे बर मिलिस, सुने बर मिलिस अउ समझे बर मिलिस। तो एत रिहिस चीज के घमंड। अउ संगवारी हो, आप मन ला दो तीन गाना के बाद आप मन ला फेर हंसी मजाक के भरपूर मनोरंजन देखाय जाही। अइसने बइठे रहू। तीन गाना के पश्चात आप मन के बीच में फेर प्रस्तुत करे जाही हंसी मजाक से भरपूर। धन्यवाद। बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ, सुबह सुबह दुर्गा वंदन। अउ श्रीमान कन्हैया पटेल के तरफ से 100 रुपया के सप्रेम भेंट।